ए गंगा, गंगा। का होगे? कइसे सुनत रहे सो? मैं नइ सुनत हंव। हाँ? अच्छा, के बार चिल्ला डरे ते? दो बार ले चिल्लाय हंव मैं। दो बार चिल्लाय हस? हाँ। आजकल झूठ बोले सीख गे ते। नहीं गंगा, दरवाजा में खड़े होके ना, दो बार ले चिल्लाय हंव मैं। एक बार तो चिल्लाय हस। अरे भाई, ये दो बार ले चिल्लाय हंव। एक बार चिल्लाय हस बोले ना। ओहो, कइसे अपन जिद में अड़े रथस? अच्छा, ये बता, ते कहाँ गे रहे? मैं? हाँ। सरपंच भैया बुलाय रहिस हे, ओकर जगह गे रहेंव। त गांव भर में ते एके झन आदमी हस, सब मन तोला सरपंच बुलाथे। अरे भाई, मोर क्लासमेट हे अउ बचपन के संगवारी हे, आज गांव के मुखिया बन गे हे, सरपंच बन गे हे, तो का ओकर बुलाय ले नइ जांव मैं? तोला सरपंच सत के लगाव रहिस हे, त ते मोर शादी काबर करे? गंगा। हाँ? सरपंच अउ मोर बीच में शादी ला काबर लात हस? बने तो कहत हंव, ये सरपंच के चक्कर में ना ते मोला बिल्कुल भुला गे कस लगथे। का? हाव। अरे पगली, मैं तोला कइसे भुलाहूं? आजकल ते मोर से बिल्कुल मया नइ करस। तोर से मया नइ करंव? हाव। अगर तोला मया नइ करतेंव, तो का ए घर में तोर जगह होतिस? ए दिल में तोला रानी बना के बिठा के रखे हंव। गंगा, ए दुनिया में पति पत्नी के बंधन अटूट बंधन में बंधे रथे। ओह भगवान के देन हे। पति के बिना पत्नी अउ पत्नी के बिना पति बिल्कुल अधूरा हे। अउ तैं बोलथस कि तोला मया नइ करंव मैं। हाँ, हाँ, मैं सब जानत हंव। अइसने मीठ मीठ गोठिया के ना ते मोर दिल ला जीत लेथस, लेकिन ते मोर से बिल्कुल मया नइ करस। अच्छा। हाँ। तो आज बिना बताए घर से निकल गे, तो मोर से रूठत हस का? जा, मैं तोर से बिल्कुल बात नइ करंव। बात नइ करस? हाँ। मोर से बात नइ करस? अरे मैं तोर पति हंव, तोला मैं मना लूं। गंगा, गंगा, गंगा। गंगा। अच्छा, तो मैं तोर से मजाक भी कर नहीं सकंव? नहीं गंगा, अपन के आदमी ना छोटे से मजाक बोलथे ना, तो दिल में चोट लगथे। अरे नहीं जी, मैं जानत नहीं हंव, ते मोर से कतका प्यार करथस तेला। गंगा। हाँ। जब से मैं तोला शादी करके लाए हंव, मोला ऐसे लगथे कि साक्षात लक्ष्मी हर मोर घर में विराजमान करे हे और मैं तोला पाके धन्य हो गे हंव। ऐसे मत बोलबे जी, धन्य तो मैं गे हंव तोला पाके। नहीं रे पगली। हाँ। तोर घर से मैं अपन घर लाए हंव, धन्य मैं हो गे हंव। गंगा। हाँ। दाई कहाँ गे हे? दाई? हाँ? देखे तोर चक्कर में ना, ये दाई ला मैं भूल जात हंव। आज बिहना निकले हे, कुछु खाए पिए नहीं। चाय पानी? चाय पानी कुछ नहीं पिए हे। देख गंगा, 12 साल हो गे हमर शादी ला, भगवान हमला बाल बच्चा दे नहीं हे। मैं समझथंव एक झन हमर महतारी हे, वो हर हमर लइका हे, हमर सियान हे, हमर सब कुछ हे। वो कहाँ जाथे, कहाँ आथे, हमेशा तोला खबर रखना चाहिए। ए, तोला का लगथे? वो तोरे दाई लगथे, मोर कुछ नहीं लगे। नहीं गंगा, मोर कहे के मतलब वैसे नहीं। पति के धर्म होथे पत्नी ला हमेशा सही रास्ता दिखाना। मोर कर्तव्य मैं पालन करत हंव, अब करना ना करना तोर इच्छा के बात हे। ते चिंता मत करबे जी, जहाँ तक हो सके ना, मैं तोर सन ला कभू नीचे होए नहीं देंव। ठीक हे, एक काम कर, ते चाय गरम कर, मैं माँ के खबर लेके आत हंव। हाँ। ठीक? हाँ। देख तो, जम्मो भांटा पताल ला खा डरिस दाई, हई? कोई जहाँ जाथे बहुरिया हा, त टाटी खेपल देख जाथे धनी ही वो। काकरो घर गे होही, मरत होही, मोर चारी चुगली करत होही। मोर सास ला कइसनो रांध कूट के देथंव, वो मन नहीं करे, अइसे कहत होही। ले, बिहना ले बाबू खेत डहर चल दे हे, ये पानी पसिया लेके छाड़, काकरो घर गे होही, कहाँ चल दिस कहत हंव। कइसे मास्टर? काय वो? आई, तैं देखे का गा तोर भौजी ला कति डहर जात रहिस हे? देखे हंव ना। देखे हस? हाँ। कति डहर जात रहिस हे गा? तरिया डहर तो जात रहिस ओ। ले, ओकर मरना हाथी तरिया डहर गे हे। बिहना ले बाबू ह खेत डहर आहू जल्दी कर अइसे कहे हे। त नहीं बेटा, काकरो घर गे जाके बइठे होही रे। मैं चिचियाहूँ ना त दौड़त आही सुनही त, ए दादा, मोर सास चिचियावत हे अइसे कहिके। ए बहुरिया वो! ओए! आई? देखे, मैं जानत रहिस मोर जी ह वो। कस वो, अतका पन गला फाड़ फाड़ के चिल्लात हंव, तैं काय करत हस वो? हाँ, काय कहत हस सास? नहीं वो, बिहना ले बाबू खेत डहर चल दे हे दाई। ते कतका बेर मोर बेटा बर पानी पसिया लेके जाबे वो? वाह, पानी पसिया तो बन गे हे दाई। पानी पसिया बन गे हे त अपन सुखे चल दिही वो। अब सुखे कइसे जाही दाई, लेगबे त जाही वो। नहीं वो, अतका कन घाम म काम करत रहिथे त तोला दया धरम लागथे धन नहीं? नहीं, दया धरम लागत हे वो, तुमन घर में तो कब के पहुंचा देते, तुमन तो घर में नहीं रहो। अउ का सब्जी बनाए हस? अउ सब्जी तो नहीं बनाए हंव। ले, रोज दिन मोर बेटा ल चटनी म खवाबे। ते का दू दिन चटनी में खा दिही तो नहीं बनही वो। नहीं वो, काली चटनी पीसे रहे दाई, आदो चटनी हे का? अउ काली के लहसुन के रिहिस, आज पताल के। रोका, पानी नहा ये दादा। मोर पानी तो अटा गिस हे। रात रे, हैं? मैं हा मोर बहुरिया ल चिल्लावत हंव, त ते कइसे वही कहत हस? अउ दू तीन बेर ले चिल्लाए, कोनो नहीं सुनी तो डोकरी चिल्ला चिल्ला के मर जाही के हुंकारू भर देत। तोर मुड़ी भर देत रहे, हुंकारू भर देत रहे। घर म बर बिहाव करके लानथे त का करे लानथे तेला बता। घर में बिहाव करके लानथे त हम थक फूट जाबो त हमर सेवा करही, हमला रांध पसा के खवाही कहिके लानथे। है नहीं? हाँ। लेकिन मैं मोर बेटा बर बिहाव करके लाने हंव त मोला बोहा दिस गा अइसे करके। बोहा दिस? हाँ। त एकरा कइसे खड़े हस? कइसे? अब बोहा ले तो खाल्हे ओहला जाए रहिथे। चुप! खाल्हे त ओहला जाए रहिथे करथे। सुत के उठथंव बेटा, छेरा छांगन देथंव, लीपा बहारा करथंव, गोबर कचरा सहित के आथंव, पानी कांजी भरथंव, त मैं सियान आदमी कतेक दिन ले कमात रहिहंव। त तोर बुता ल तैं नहीं करबे, त ओहर करही। अच्छा, त ओकर काय काम हे? तोर बुता हे ओहर। अच्छा, गोबर कचरा हा? हाँ। अउ ओकर काय काम हे तेमा? बहू भुआसिन के काम काय? काय? सुत के उठिस, हाँ। कपड़ा लत्ता धरिस, धरिस। कोलगेट बरस धरिस, हाँ। चले गिस तालाब, तालाब। तालाब ले नुहा के आइस, हाँ। चूल्हा ला दू पोतनी मार दिस, हाँ। आगी बारिस, हाँ। आगी बार के चाय बनाइस, चाय बना के परिवार लेके कप पिया दिस। पिया दिस। वो बहू भुआसिन के काम। अच्छा, अउ? अउ डोकरी ढाकरी के काम। का काम? सुत के उठिस, हाँ। चुपचाप बइठ गे, बइठ गे। मुखारी पानी दे दिन, दे दिन। अलवा जलवा चाबी त चाबी, नहीं त कुल्ला कोली करके पका दिस। हाँ। एक कप चाहा दे दिस। चाय दे दिस। चाहा ला पी के कइसे करही? कइसे करही? वो कोनहा के गोबर ला फेंक दे, वो कोठा के गोबर ला हटा दे, वो कोनहा कचरा ला हटा दे, वो बइला ला पैरा दे दे, वो छेरी ला ढील दे, वो कुकरी ला चारा दे दे, ओतके नहीं करबे? चुप रह! ओतके नहीं करबे, ओकर बनिहारी ना, रात दिन कमात रहिहंव। हाँ, त तोर बुता ला नहीं करबे वो। वइसने थोड़े बेटा। कइसे? आज 12 साल हो गे आमा के नाम लेके रे। आमा के नाम ली मतलब? अरे लोग लइका नहीं होवत हे रे। 12 साल हो गे। हाँ, मोरे एक ठन बेटा। दू ठन नहीं कर रहते। चुप। दू ठन नहीं कर रहते। जा देखबे मोर बेटा के बिहाव करे हुए गांव मा, अउ दू घर बिहाव करिस। दू घर बिहाव जा करिस। तो देखबे काकर दू ठन, तीन ठन लोग लइका हो गे। हो गे हे। अइसना गली मा रेंगत जात रहिथंव, हाँ? ओकर डोकरी दई अइसे धर के खेलावत रहिथे। ओला देखथंव ना, हाँ? मोर जी ह मउहा कस चुरत रथे बेटा। रद, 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 रद। रद, रद, रद। मोरो बेटा के एकाध ठन होतिस रे। महूँ खेलातेंव रे। महूँ अइसे धर के खेलातेंव कहिके, मोर जी ह मउहा कस चुरत रथे बेटा। चुप। के साल होगे? आज 12 साल होगे। लोग लइका नइ होथे। नइ होथे। तोर बिहाव के साल होथे? तोर बिहाव हो? ये दाई, मोर बिहाव तो उहाँ 60 साल होगे रे। 60 साल? हाँ। त ते 60 साल के बिहाव होइया हर, एक ठन में एकदम ठाड़े हस। चुप रे, एक ठन में खड़े हस। हो त 12 साल होही न, 15 साल में एको ठन। रात हो रे, ते कहाँ रहिथस रे? पानी भीतर। पानी भीतर? हाँ। अब पानी भीतर में का करथस? अब पानी भीतर का करबे, सब बेंगा ला खाथों। तोर मुंह खाथस, बेंगा ला खाथस। त आदमी हर कहाँ रही? घर में रही। ते काबर चढ़ऊ चाटथस? त कोनो उतारू चाटथे, चढ़ऊ नइ चाटे ले पाबे। कइसे? इने नइ चाटबे त ऊपर लग ले अइसे चाटथे। तोर संग सकाय रे चक्कू। ते चुपे रह कतरनी। आज मोर जी कवा हे बेटा देखबे। आय? आज जब तो एक एक साग के निकलत रहिसे भांटा पताल सरी गरवा गाय ह खा डारथे। कोई दहा जाथे छुछमुही हा, त टाटी खेपरा ल देख जातिस धन नहीं। हाँ। आज लड़िहां देखबे। आज लड़बे? हाँ। आ तो, आ तो, आ तो। कइसे? ओ छिन बुटा जा त धुनिया के आबे। का बा? तोर सींग हर बतरही नइ फाटत। जा, लड़बे। कइसे मैं बइला भइसा हंव रे? कइसे बइला भइसा लड़बे? बइला भइसा मन लड़थे। तोर संग नइ सकाय रे चक्कू। हाँ, चुपे रह। चुपे रह करत हस। ए बहुरिया वो। काय दाई? काय दाई, काय कथस, कति तोर ददा के डौकी में? या, या। कति तोर ददा के डौकी में त मोला काय कथस, काय? ददा के डौकी त दाई कथे। कति ओकर ददा के डौकी में त मोला काय दाई? अइसे कहावत आवत हे। बड़े ददा के, बड़े ददा। तोर मुड़ी ददा के। नहीं वो, बिहना ले बाबू खेत डहर चल दे दाई। ते अभी नहा के आथस त कतका बेर पानी बसे लेगे जाबे वो? दाई, अगर ते घर में रहते, अतका टाइम नइ पहुंचा देतेंव। जा ना कुकुर सही बुलत रह। ते चुप ना रे, कुकुर सही बुलत रह करत हस। नहीं वो, त मैं हा सोझे घूमे गे रहेंव, धन गोबर कचरा सहिते गे रहेंव। तोला ये सब करे के का जरूरत हे दाई? चुपचाप बइठे रह। ते चुप ना रे। नहीं वो त 10-11 बजे ले परे रही गोबर कचरा त बने लागही वो। ते काबर अइसे झूठ बोलथस दाई? ये दाई ह मोला झूठ बोलत हे का? त झूठ बोलत हे, तेला नइ कही। ये कथी करा झूठ बोलत हे रे? ओतका धुर ले गोबर कचरा सहित के आए। हेलो। जी हर धकर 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 करत हे। हाँ। आई, चाय वाय बनाए होबे त दे। हाँ, दे दे वो, दे दे, गरमे गरम दे दे, का थोतना मुलत दे। तो ये पीही कहात हवा। पीही कहात हवा, करत हस। पीही कहात हवा, दे दे। कहाँ ले आए हे तेहरे बेगर बेगर? हेलो। ये दादा मैं मर गए वो, ये दादा। ये का? ये दादा देख तो डबकत हे चाय हे तेला। का होगे? डबकत हे चाय हे तेला गोड़ मरी तो दे देख तो। ओहो, अंगरा ला दे दे, अंगरा ला। तोर मुड़ी ले दे, अंगरा ला दे दे, का? अंगरा ला दे दे, फोरा नइ पर उकाल के फेंक दी सफा। ये दादा। हेलो। रात वो, चाय ह तिपत हे घलो नइ कहे सकत हस, मुंह में काय लाडू बोजे हस वो? रात वो, वो तो तिपत हे नइ कही। हाँ। ते छुए त नइ जाने रे। चलो, छुए त नइ जाने, मैं जान डारेंव बेटा। हैं? ए ह मोला मारना चाहत हे। मारना चाहत हे? हाँ, ये डोकरी ह का करके मारे त मोर राजपाट होही का। तो ये मारना चाहत हे, तेकर हाथ में ते काबर मरबे? हाँ। तेकर उधार जा, मर जाबे, जा। चुप! ए, तोर हर बुता काम में मैं सहयोग करत हंव, आई? तोर का बुता ल नइ करत हंव, ते हानि बानी गोठाबे मोला, आई? चल मोर घर ले निकल, तोर सूरत नइ देखंव मैं। तोर सही बहुरिया बात कतको ले आनी हमें हतल। दाई, ते काबर मोला अइसे बोलत हस दाई? मैं का गलती कर डरेंव दाई? मैं का गलती कर डरेंव? ये दाई, ओ जरे तीज गोला धरे रोगही, ओ कागज, कागज। ये मोला मारे भतास। एला मारबे? नहीं, अगर चुम्मा लिहंव, पाँव पर हे रोगहा। एतिया तो, एतिया। ते तो बने हट्टा कट्टा हस, जवान हस। ये डोकरी ला नइ सकत हस। एक हफ्ता दे दे खुरमुसी खा के परे रही होती। ए, काय कहत हस रे? डोकरी के बात तो मानबे का? मोर कहे में नहीं मानत हे त तोर कहे में मानही। अतका दिन होगे मोर बेटा ले एक शब्द नइ बताए हंव मैं। हैं? अतका दिन होगे मोर बेटा ले एक शब्द नइ बताए हंव। हाँ, हाँ। एक ठक खरोच अगर मोर शरीर में देख डारही मोर बेटा हा, हाँ। त एला टुकड़ा, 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 टुकड़ा कर दिही। अच्छा, तोर बेटा तोर शरीर में खरोच देख ले, टुकड़ा, टुकड़ा कर देथे। हाँ। तोर बेटा ही त मोला बताबे। का बा? तोर शरीर में खरोच करे हंव। तान कइसे होही? मोला टुकड़ा टुकड़ा करही। तोर टुकड़ा करही, टुकड़ा टुकड़ा होही। ए, ये मोर दारी नइ निकले, जात मोर बेटा ला बला के लाने हंव। ए, ला घर ले निकलो हंव, त मोर जी हरू लागही। नइ त बेटा कोई दहा ले आथा। हाँ? ये तो दाई एक कप चाय पी ले, एक कौरा खा ले, ओकर मीठ जुबान में जिंदगी में नइ कहा। तो मौका दे ना कहे के। काय मौका दिहंव? चुपचाप आके बइठ जात हस, त बलाही काबर? नइ त अभी ते देखत हस, मैं एला श्री राम बोले हंव। श्री राम नइ बोले हस? मैं श्री राम नइ बोले हंव एला। अउ जतकी बोलत हस, ते का लक्ष्मण हे? चुप! लक्ष्मण वाला। दुनिया भर ए, तोला मार खाना रहिथे घर में रहिबे, अउ मार खाना नइ रहिथे निकल के चल दे रहिबे, जा, आज मोर बेटा ल बलाहूं। नहीं दाई, अइसे मत कर दाई, मैं कहाँ जाहूं दाई? तोर सिवा मोर दुनिया में कोन हे दाई? ते मोला घर ले मत निकाल दाई। ओतका ला समझते त मोला तो देगा। या, ए! ए, मोला मारे बस रोगहा ल मारहां देखबे अभी। एला तो देख। एला तो देख करत हे। एकर पावर ला देख। पावर नइ रही घर के बुता काम बा। एहर मानत हे करके बन जात हे, एकर पर जाही करके किंदर जाबे। चुप रह रे, किंदर जाबे कहात हे। ए, तोर थोड़ा बहुत भी इज्जत होही तोर शरीर मा, त ते निकल के चल दे रे। जा त वो जा, 2 दिन बर जा, तोर मइके जा, 2 दिन बर जा। ए डोकरी ले देखियो जा, 2 दिन बर जा। अगर मोला मइके में रहना रहतिस, हाँ? तो मैं काबर एकर घर में आतेंव? ते एकर घर में आए, त इसने में रबे। का होगे, माँ हे बोल दिस। माँ हे ते माँ कहात हस त तोला बेटी मानत हे। वो माने चाहे मत माने, मोर तो माने के फर्ज हे ना। हाँ, माने के फर्ज हे, मानत रह। ए, काय कहत हस रे? ए, निकल जा कहत हँव। मोर दारी नी निकलत हे त तोर दारी निकलही बेंगर रहा। निकल जा, नी निकलबे। तोला मरे खाना रही ते घर में रहिबे अउ थोड़ा बहुत इज्जत होही त ते निकल के चल दे रहिबे। निकल जा, नी निकलबे। निकल जा, नी निकलबे। निकल जा कहत। जा रे डोकरी जा, कीरा पर के मर जाए। ए, ए, बारी में खीरा मन फरत हे, ते झिकी धरे हे, छोटे छोटे। जा। माने के फर्ज हे, मानत रह। जा, जा, जा। हेलो, भागीरथी नायक जनिक के ठेला में पहुंचे। भागीरथी नायक, उनकी तरफ से 20 रुपए का सप्रेम भेंट हमारे संस्था की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। भूमिका और सुनीता बागबाहरा से, इनके तरफ से 51 रुपए का नगद पुरस्कार हमारे गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी ग्राम तिहोरा की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अब चारों मुड़ा ला खोज डारे, कति डाहर गे त पता भी नहीं चलत हे। सियान आदमी हे, कम से कम चाय पानी ला पी के जातिस। अब कहाँ खोजों मैं ओला? अब चिल्लाना पड़ही। दाई वो! माँ! कति डहर आवाज देथे कथों? ए माँ! अच्छा, तो इही चर आवाज देथे। ए! कहाँ घूमत हस? गली गली। गली गली? मोर देह ल देखे का? तोर देह ला? हाँ? हाँ। कहाँ हे? ये धरे हँव। या, तोर दिमाग खराब हे का? कैसे, मैं तोर देह के चरवाहा हँव जी? नहीं जी, तोला काय पूछेंव मैं हा? कहाँ घूमत हस? हाँ। गली गली। गली गली घूमना फिरने वाला आदमी हा, हाँ। आदमी के अता पता ल जानथे। देखे हस का मोर देह ला? हाँ। ओ बुटबुटी डोकरी हे। ए? आहो जी, छोटे खूंटी के बुटबुटी डोकरी। ओहो, सियानिन कथे यार। आहो, तोर दाई हे। हाँ। ते ओकर बेटा। हाँ। वो तो तोला खोजत हे जी। अरे यार, सबेरे ले मैं खोजत हँव। ते खोजत हस? हाँ। वो तोला खोजत हे। हाँ। तुमन कैसे गंवाए हो? या, गंवाए नहीं हे जी, सबेरे ले ओहर उठिस हे। हाँ। अउ घर में बिना बताए, चाय पानी बिना किए घर से निकल गे हे। निकल गे हे। अउ ओकर मोर बई ह बैठे हे घर में। बैठे हे? हाँ। चाय पिया के नहाए जाहूँ कहिके। हाँ, तो देखे हस का? ते कति डहर नहाए हे? इसमें से डहर में आए हँव। तो इसमें तो गिस हे। कतका बेरा? अतका बेरा। चुप! बेरा ला नापत। अभी? हाँ, अभी गिस हे। माँ, कहाँ गे रहे माँ? बेटा। माँ। ए दाई वो, ए दाई। ए, लान फोन करिस रे हरे। का होगे माँ? उठ, उठ। काबर रोवत हस माँ? मैं का दुख ला गोठियाँव रे, ए दादा, ए दाई, रुक ना रे, ए दाई। का होगे माँ? ए दाई, ए दाई। ओ, का होगे माँ? ते हा बिहना कन के कहि के गे हस। हाँ। सबके धान चाउर ह लुआ गे दाई, हमरे भर बाँचत हे, गरवा गाय खा डारत हे, वो जल्दी कन पानी पसिया लेके आहूँ, तोर बहुरिया दिन वइसे कहि के गे हस ना। हाँ, हाँ। 10 बजे में तोर बाई जी ह नहा के आइस बेटा, ओला एक शब्द कहि पारे, हाँ बेटी, ते अजी नहा के आथस वो, हाँ, हाँ। त कतका बेर मोर बेटा बर पानी पसिया लेके जाबे? अइसे भर केहेंव बेटा, हाँ। त मैं कतको बेर जाँव डोकरी, तोला का मतलब हे? तोला डोकरी किहिस? मोला वइसने कही। हाँ, त डोकरी ले डोकरी कहे। हे? डोकरी ले डोकरी वाला। त डोकरी ले डोकरी नहीं कही, त छोकरी कही जी। मैं कथंव तोर पति ले ते कतको बेर खाना दे दाई, मोला कोई मतलब नहीं हे। हाँ, हाँ। ओतका धूर ले गोबर कचरा ल सहित के आ रहेंव बेटा, बिहना ले गे रहेंव गा, जी हर धकर धकर करत रहे। कतका सुंदर दे तो बेटी, चाय वाय होही त वो जी हर थकथकावत हे। ऐ, कतका सुंदर भाषा में केहेंव गा। बड़ सुंदर भाषा में कहे हस। त तोर भाषा। देख तो डबकत रहिसे चाय ह, कति जनम के बदला लेवत हे मोला। डबकत रहिसे चाय ह, तेला गोड़ म नान के रही, तो दिस पर पर ले उकल। ओहो। सियान आदमी। एमे तो फोरा गे बा। मत, मत गिरावत हे। तो मैं दवाई डाले हस नहीं? मैं कहाँ दवाई पाऊंगा? मैं तो कहे जी। काय कहे? अंगरा ला दे दे कहिके। चुप! अंगरा ला दे दे वाला। हाँ। हाँ जी, वो जरे घाव में तेहार अंगरा ला देबे। हाँ। तो कैसे होही? अब बता ना। अब मोला बता ना, मोला कथे। मोर गोड़ ला चाय में जलाइस, मोर आत्मा जल गे। काकरो आत्मा जलही माँ? मैं कथंव, हाँ वो, तीपत हे घलो कह नहीं सकत हस वो, मुँह म का लाड़ू थोरे बोजे, हाँ। भर केहेंव, तहन तो मोर बर कट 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 दांत चाबिस बेटा। हाँ, हाँ। रांड़ी रे, सउत रे, भौजी रे, कहाथे त मैं रांड़ी हूँ, तेला संसार के आदमी सब जानत हे। हाँ, तो रांड़ी ला रांड़ी कहे में का हे? ए, रांड़ी ला रांड़ी वाला। हाँ। तो मोर घर के आदमी यार, मोर दाई ला रांड़ी कही। अब बता ना भाई। बता ना भला कथे। रात तो बेटा, घर के आदमी ह मोला रांड़ी कही, त मोर भुलाए दुख ला सुरता करवावत हे, त मोर आत्मा ला कैसे लागही? माँ। संजय। माँ। ए ह मोला कुल मिला के मारना चाहत हे बेटा। माँ। ये डोकरी ये का करके मरे कहाथे। मत रो माँ। अतकी उमर में अतकी ए घर द्वार, हाँ। ए संपत्ति, हाँ। ए जमीन जायदाद, हाँ। ए हर तोर ए। अउ ए घर में तोर चलथे। हाँ। 10 महीना ओदर में लेके मोला जनम के रहते हैं। ते कंचा में सुत के मोला सुखा में सुता के, छोटे से लेके बड़े करके, बड़े से लेके नौजवान करके मोला शादी बर ब्याह कर दे हस। हाँ। तो बेटा बेटी के शादी बर ब्याह करथे, बाप महतारी मन तो काबर करथे माँ? हमर सुख शांति होही के। तो सुख हर तो नइ मिलत हे। कम से कम मैं तोर बेटा हूँ, मोला बताना चाहिए। एक तन के आदमी ला भीतरे भीतर, भीतरे भीतर दुख देथे, तो कैसे सहस तैं माँ? नहीं बेटा, मैं एकरे पाय के नहीं बतात रहे हों गा। काबर नहीं बतात रहे? हाँ, हाँ, वो मन तो दोनों परानी बने। ओ, बड़ समझदार हस। मैं आज नहीं काली मर जाहूँ, सियान आदमी, इसे कहिके नहीं बतात रहे हों। लेकिन ना, मोर गोड़ जलाइस चाय में, त मोर आत्मा जल गे संजय। ऐसे समझदारी करबे ना माँ। हाँ। आज तोर पैर ला चाय में जलाइस हे। हाँ। कल के डेट में अगर मैं घर में नहीं रहत हों। हाँ, तो वो खाना वाना में जहर मिला के मोला मार दिही वो। माँ, ते का बोलना चाहत हस माँ? अरे का बोलना चाहत हस कहिथस? एक ले से एक तोर बर लड़की देवइया। अरे कई ठा गाँव, चार ठा गाँव के मन संदेश देथे। हाँ। महासमुंद, रायपुर, बलौदा बाजार, एती बड़गढ़, चार ठा जिला के मन। समझ गे? हाँ। अरे लाइन लगा दिही हों लाइन। हैं? लाइन लगा दिही हों लाइन। आज ले लाइन नहीं लगाए हो। ए! साला कोना कोना में लाइन पहुंच गे। तुमन चिमनी में खात हो रे। ए, का के लाइन समझत हस? अरे लाइन। का के लाइन? अरे लाइन यार। माँ। अरे लड़की के लाइन रे, एक ले से एक मोर बेटा बर देवइया। अच्छा, लड़की के लाइन। हाँ, लड़की के लाइन लगा दूं। हाँ। बेटा, माँ। पनही रही त पाँव के दुकाल नहीं है बेटा। सही बात है माँ। पनही रही त पाँव के दुकाल नहीं है। सही बात है। तोर दाई के गोड़ देख। बने कहाथे। पनही रही त पाँव के दुकाल नहीं है कथे। तो? तीन गाड़ी पनही के गदो दिहों, कोनो नहीं पिंधे ले का काम के। ओइसे नहीं कहे गा, पाँव रहे ले पनही के दुकाल नहीं है कथे। अरे सियान आदमी जुबान ह फिसल जाथे रे। सियान आदमी का जुबान फिसल जाथे तो चुपे रह। ए! मोर घर में आके, हाँ? मोर सामने में, हाँ? मोर दाई ल दबाबे। बता ना अब बता ना। कोन बलाइस हे मोर घर में तोला न्याय करे बर? हैं? कोन बलाइस तोला? ए, बलाइस हे त आए हों मैं। नहीं, नहीं। कोन बलाइस? हैं? कोन बलाइस? ए, तोर दाई बलाइस हे। मोर दाई बलाइस हे? हाँ, फोकट आए हों मैं। माँ, आय? ते एला काबर बुलाथस ओ? ये मोर नाव लेथे? हाँ। कोन ह बलाइस तोला रे? तोर बेटा तो बलाइस हे वो। वो जानही का कहिथे। संजय, तिही तो बलाए हे, तोरे नाव लेवत हे गा। मोर नाव लेथे? ता। हाँ जी। हैं? कोन बलाइस? हाँ जी, आदमी ला इशारा में कभी बात ला करे समझ जाथे कि फलाना हर मोला इसने कहिस कहिके। हाँ। तोला मुंह फोर के बता देंव, तोर दाई बलाइस हे कहिके। फेर पूछे बर आ गे। ठीक है, खड़े रह, मैं आत हूँ। माँ, हाँ? मैं जाथंव तो तोर नाव लेथे, अउ ते जाथस तो मोर नाव लेथे। चल तो। चल। ओए, अब बता, मोर दाई बलाइस हे धन मैं बलाए हूँ? हम का जानन कोन बलाए हे तो? या। अब तुम्हर घर में आवाज आती तो दोनों झन में एको झन होही रे कहत हों मैं। होही रे कहत। दोनों में एको नहीं हो तो मैं जानत ए फालतू आदमी बेटा, एकर चक्कर में मत रही। सही बात है। 4 रोज हो गे नहीं नहाए हों। 4 रोज? 4 रोज हो तो गरम पानी नहीं कर दिस? अरे बोरिंग ले गंजी पानी नहीं लान देते, मोर बर गरम पानी करही। 4 रोज हो गे? 4 रोज हो गे नहीं नहाए हों। ओहो, तब तो बरसात हे। ए, बरसात हे कथे? मैं जात हों नहा के आहूँ, मोर नहा के आत ले वो बहुरिया घर में नहीं रहना चाहिए, ओकर शकल नहीं देखांव मैं। माँ, ते नहाए मत जा माँ, मैं पानी गरम कर देथंव तो घर में नहा। नहीं बेटा। ते रेंगे नहीं सकत हस माँ। ये तालाब ला जाहूँ त ये लुगरा चेंदरा ल धोए कांचे बर लागथे गा, धीर लगा के जाहूँ, नितन मैं झगरहीन रेंदहीन नो हों बेटा, काकरो लंदर मैं जानत हूँ माँ। हाँ, सब देखत हे। काकरो लंदर फंदर में नहीं रहूँ, काकरो हाँ, कोई सब देखत हे, कैसे करत हे कोई ले झगरा गारी नहीं करूँ बेटा। हाँ, ते बड़ सिधवा हस। एक सीधा साधा आदमी हों गा। बेटा, मैं जावत हंव नहा के आहूँ, धीर लगा के जात हंव। ओहो, कतका तकलीफ पात हे मोर माँ। हाँ, लन फन करही ते नहीं पाही। मैं सोचत रहेंव कि मोर दाई के सेवा करत हे, अउ हर ख्वाहिश ला ओकर पूरा करत रहेंव, लेकिन एक तन के आदमी ला भीतरे भीतर, भीतरे भीतर दुख देथे। ओला राड़ी रे, भौजी रे, सौत रे कहिथे, ओकर घर राड़ी रे, भौजी रे, सौत? हाँ। कैसे राड़ी भौजी? अरे यार, मोर दाई अउ मोर बाई के बीच में लड़ाई झगड़ा चलत हे। झगड़ा चलत हे? हाँ। कैसे का झगड़ा? मोर दाई ला बोलत हे, मोर बाई हा। तोर बाई हा? हाँ, राड़ी रे, भौजी रे, सौत रे कहिथे, ओकर घर में ओला निकालत हे। अच्छा। हाँ। ते सुने हस? मैं नहीं सुना। नहीं सुने के। ओला सियान मन कथे, कान ला कांवा ले गिस के ले कांवा के पीछे में नहीं दौड़े, कान ला छू के देख। तोर बाई हर तोर दाई ला राड़ी रे, भौजी रे, सौत रे के गाली गलौज करत हे, 2 दिन अजमा के देख। अरे ओला काला अजमाबे यार। हैं? ये दुनिया में कोई भी माँ बाप अपन के बेटा बेटी के बिगड़ जाए, हाँ। जिंदगी में कभी नहीं सोचे। वो संसार के कहावत हे, संसार में ऐसे माँ बाप मन भी हे, काकर मन के बात ला कोन जाने। लेकिन मैं अच्छी तरह जानता हूँ मोर माँ ला। हाँ। मोर माँ सत्यवादी। हरिचंद्र राजा हे। हाँ। अरे पगला, तोर 12 साल हो गे तोर शादी, 12 साल हो गे तोर शादी, एको शब्द बोले हस? मोर बाई ला? आज तक? नहीं। नी बोले हस? नी बोले हों। हैं? नहीं। अब देख, तोर चार पन में तीन पन माड़े, एक पन हर तोर चलत हे। चलत हे। अउ तोर दई के चार पन में तीन पन भाग गे, एक पन अधिया गे, आधा पन बाँचे हे। हाँ। अउ तोर दई के बात ला मान के फट के अभी निकाल देबे, काल दिन में तोर दई मर जाही, ताकन डुड़बी। ए! मोर दई के मुरतू ल घातत हे। मुरतू ल घातत हे, आदमी गुमराह बतात हे। भैया। हैं? सबेरे मैं उठथों। उठथस। अउ भगवान से बिनती करथों। कैसे? हे भगवान। ओए। अब भगवान सुनही वइसने। हे भगवान। हे भगवान। मोर दाई के उम्र ला लंबा राख। लंबा राख। 100 साल के अवरदा दे। अवरदा दे। मैं सेवा करना चाहत हूँ। सेवा करना चाहत हूँ। भले मोला ले जा। ले जा। लेकिन मोर दाई ये संसार में जिंदा रहे। जिंदा रहे। सब दिन कथस। सब दिन। होत बिहनिया। होत बिहनिया। आज मैं कहत हों मोर तरफ ले। का बोलना चाहत हस? तोर दाई 1000 बरस जिए। धन्यवाद। 500 साल जिए। मोर उमर लग जाए, तोरो उमर लग जाए, जीही त तो। वो तो भगवान के ऊपर हे। हाँ तो? जतका दिन ले घर में मोर दाई जिंदा हे, मोर बाई के फर्ज बनथे कि ओकर सेवा संस्कार में हमेशा जुड़े रहना। सेवा संस्कार होथे कि नहीं होथे, उला तो आजमा के देख। हाँ यार, जब ले मोर दाई अउ मोर बाई के बीच में कोई बात चलत हे, हाँ। ते मोर बाई के तरफदारी कैसे करत हस यार? अब बता ना भाई। अब मोला बता ना भाई कथे। मोर चीज हे वो। तोर चीज हे। मोर पत्नी हे। तोर पत्नी हे। मैं रखों या छोड़ों, कुछ मतलब हे? मतलब हे? मतलब हे? नहीं, मतलब नहीं हे। जा। तोर पत्नी हे, मतलब नहीं हे, जा। जा। जात हों। जा। ए, जात हों। अब मोला दबाथे। हाँ, कहाँ दबाए हों? कैसे करत हस? दबात रहेंव, स्लिप हो गे। स्लिप हो गे। जात हों। जा। गंगा, अरे, ये दरवाजा कैसे खुल्ला हे? ए गंगा, ये तरफ के दरवाजा भी खुल्ला हे। तीनों तरफ के दरवाजा खुल्ला करके कहाँ गे हो? सही बात बोलत हे मोर माँ। गए होही अपन आस पड़ोस में, अब मोर दाई के चारी चुगली करके घर में आके लड़े झगड़ा करत हे। गंगा! ए गंगा! गंगा! ए गंगा! का होगे? काबर अइसे चिल्लात हव? अच्छा, मैं चिल्लात हूँ? आज 12 साल होगे, कोई तरफ ले आंव, दरवाजा में खड़े होके तोर नाम लेके पुकारों, गंगा, तो काय स्वामी कहस, हाथ पकड़ के घर अंदर ले जास। आज तोर नाम लेके पुकारत हूँ, तो मैं चिल्लात हूँ, मतलब मैं कुत्ता हूँ। कइसे भेके भेके गोठियात हव जी? अइसे मैं का बोल देंव? नहीं, नहीं, कुत्ता मन चिल्लाथे, भोंकथे। पहले ये बता, तीनों तरफ के दरवाजा ला खुल्ला करके ते कहाँ गे रहे? ये परोसी इहाँ गे रहेंव। काबर गे रहे? बर्तन एक ठो लेगे रहिसे, ला नहीं देत रहिसे, लेके गे रहेंव। अच्छा, तो मोर घर के बर्तन भाड़ा ला कब ले किराया में देत हस? कतका पैसा देथे, दिखा, दिखा पैसा। नहीं गा, परोसी दे देंव, कल हमला जरूरत पड़ जाही। अरे मोला का जरूरत पड़ी? का चीज के मोर घर में कमी हे? होगे ना बाबा, आज के बाद नहीं तो छोटे से बात ला छोटी सी बात नहीं होय गंगा, छोटी सी बात लेके घर में बहुत बड़ा समस्या पैदा करत हस। बर्तन के बहाना लेके जात हस, वहाँ मोर दाई के चारी चुगली करके घर में आके लड़ाई झगड़ा करत हस। पहले ये बता, आज घर में झगड़ा काबर होय हे? नहीं तो, घर में झगड़ा अउ कुछ नहीं होय हे। तो का मोर माँ झूठ बोलत हे? दाई बोलत रहिसे? हाँ। हाँ जी, दाई झूठ बोलत हे। नहीं गंगा, ऐसे मत बोल गंगा। अरे मैं अच्छी तरह जानथों रे मोर माँ ला। छोटे से लेके बड़े करिस, कभी झूठ बात नहीं बोलिस हे। अउ तोला अपन बेटी समझथे, अउ झूठ कैसे बोलही रे? झूठ कैसे बोलही गंगा? नहीं स्वामी, दाई झूठ बोलत हे। तो का मोर दाई झूठी हे? मोरे कहे के मतलब नहीं स्वामी। तो? घर में झगड़ा का कुछ नहीं होय हे, दाई झूठ बोलत हे। का समझ के मोर दाई ला झूठी बोले? का समझ के ते मोर दाई ला झूठी बोले? अरे जेकर घर में ते पनाह पात हस, जेकर बदौलत तोर मांग में सिंदूर चढ़े, जेकर बदौलत आज पति के रूप में तोर सामने में खड़े हों। स्वामी, मोला विश्वास करो। अरे कैसे विश्वास करूं मैं तोला, जो कि मैं नजर के सामने में देख के आत हूं। पहले ये बता, ओकर पैर ह चाय में कैसे जलिस? ए, मैं तोर से बात करत हूं, पैर कैसे जलिस? अतके गलती करेंव, लेकिन जान के नहीं जलाएंव। अच्छा, तो गलती करके तोला सफाई देना भी आथे। पहले तो ये बता, कत्ती तोर भैया बर लगे हस, जो ते मोर माँ ला भौजी को बोलथस? स्वामी, तुमन ला विश्वास हो सकथे स्वामी? हाँ। दाई ले मैं अइसे बोलूं? बोल सकत हस ते। नहीं स्वामी, ये सब झूठ बात हे स्वामी, मैं दाई ले फिर झूठ बात। जबकि पैर ला चाय में जला सकत हस, तो बोले बर कतका टाइम लगही? बस, तोर से मोर कोई गिला शिकवा नहीं है। मैं तोर से नाराज नहीं हूँ गंगा, मैं तोर से नाराज नहीं हूँ। ये तो मोर किस्मत के खेल है, जो कि तोर जैसे अनाथ ला भगवान जोड़ी कर दिस। बस एक शब्द बोलना चाहत हूँ मैं, ये घर झूठा घर है, यहाँ के रहने वाला आदमी झूठा झूठी है, मोर महतारी ह झूठी है, तो समझ जा मैं झूठा हूँ। और तैं निकले सही आदमी। सही आदमी गलत आदमी के घर में कभी भी नहीं रहना चाहिए। चुपचाप बिना कुछ बोले मोर घर से निकल जाओ। स्वामी। अरे तोर मुंह से स्वामी शब्द शोभा नहीं देथे। मत बोल बे मोला स्वामी। नहीं स्वामी, अगर मोला मारना चाहत हो ना, मार दो स्वामी। अबे मैं काबर तोला मारहूं? मैं जो बोलत हूं वही कर। चुपचाप, चुपचाप मोर घर से निकल जा। मैं तोर शकल देखना भी नहीं चाहूं। नहीं स्वामी, मोला अतका बड़ा सजा मत दो। अरे सजा तो तैं देथस गंगा, सजा तैं मोला देथस। अरे 12 साल हो गे, 12 साल। हमर घर में बाल बच्चा नहीं है, ऐसे समझत हूँ, मोर महतारी ला मैं लइका समझत हूँ। अरे तैं मोर लइका के मन ला दुखाय हस, तो समझ जा मोर दिल ला दुखाय हस। तोर जैसे नारी ला ए घर में एक मिनट नहीं रहूं। जा, जा, जा बोलत हूँ ना। चुपचाप जा। मोर जिनगी ला कठपुतली समझ के काबर तोड़े रे। मोर जिनगी ला कठपुतली समझ के काबर तोड़े रे। एकरे सेती बैरी एकरे सेती बैरी मोर संग नाता जोड़े रे। छोड़। छोड़ पर। मोर जिनगी ला कठपुतली समझ के काबर तोड़े रे। एकरे सेती बैरी एकरे सेती बैरी मोर नाता जोड़े। पैर छोड़, छोड़ पर, पैर छोड़ बोलत हूँ ना। चल, मोर घर से निकल, निकल बोलत हूँ ना। जियत मरत ले दाई ददा हे, बांधे हे तोर मोर बंधना गा, बांधे हे तोर मोर बंधना। जियत मरत ले दाई ददा हे, बांधे हे तोर मोर बंधना गा, बांधे हे तोर मोर बंधना। मर के निकलहूँ छोड़ो नहीं गा, मैं हरे तोरे अंगना गा, मैं हरे तोरे। मोर जिनगी ला बाटी भौंरा समझ के काबर खेले रे। मोर जिनगी ला बाटी भौंरा समझ के काबर खेले रे। एकरे सेती बैरी मोर, एकरे छोड़, बोलो, बोलो। सेती बैरी पैर छोड़। मोर नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर छोड़ पैर। नाता जोड़े रे। एकरे सेती बैरी मोर संग नाता अरे निर्लज्ज, आदमी ला एक बार बोलबे तो समझ जाथे, लेकिन तैं कोन से मिट्टी के बने हस, मोर समझ में नइ आथे। अरे गंगा, कतका मया करत रहेंव तोला मैं। मैं सोचत रहेंव कि मोर दई के सेवा करत हे, लेकिन अतका बड़े धोखा। अरे मोर सीना में भी छोटे से दिल हे, मैं भी इंसान हूँ। आज जो बात नहीं बोलना चाहिए ना, तैं बोले बर मजबूर करत हस। तो सुन, 12 साल हो गया, 12 साल, न दूध के न दही के, एक बच्चा भी दे नहीं सके तैं मोला, एक बच्चा भी दे नहीं सके। स्वामी, ये दुनिया बोलत रहिस तो ठीक हे, तुमन ये बात बोलत हव। हाँ, मैं बोलत हँव मैं। अउ एक बार नहीं, 1000 बार बोलहूँ। गंगा, अरे, मोर संग के संगवारी मन शादी बर ब्याह होके अपन के लोग लइका ला कोरा में लेके खेलात रथे, कतका लाड प्यार करत रथे। ओला देखथों तो मोला कइसे लागथे जानत हस? अरे मोर करेजा टुकड़ा टुकड़ा हो जाथे। तो पर भी ये दिल में तोला रानी बना के बिठा के रखे हँव। मोर महतारी ला मैं लइका समझथों। अरे ओ लइका के दिल ला तैं दुखाय हस। तैं कभी जिंदगी में माँ नइ बन पास। स्वामी। जिंदगी में कभी माँ नइ बन पास तैं। तब बांझ, बांझ। नहीं। अरे, ये दुनिया में नारी मन के 10 अंगुली के 10 विद्या रथे, जेन के अपन के ससुराल के, जेन के अपन के ससुराल के इज्जत अउ मइके के इज्जत ला मुट्ठी में लेके चलथे, ओ नारी का कहलाथे जानथस? ओ नारी सती नारी कहलाथे, पतिव्रता नारी कहलाथे, लक्ष्मीवंती नारी कहलाथे। लेकिन तोर में कोई गुण नहीं हे। तैं नारी नो हस, नारी के नाम में धब्बा हस तैं। तोला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। कलंकिनी हस, कलंकिनी। नहीं स्वामी, भगवान के लिए अइसे मत बोलो स्वामी, भगवान के लिए अइसे मत बोलो। मैं तोर शकल देखना नहीं चाहूँ। मानत हँव, तैं सुंदर हस, लेकिन एक बदसूरत ला ए घर में लाहूँ, जो कि मोर माँ के सेवा करही। लेकिन तोर जैसे नारी ला एक मिनट अब घर में रहन नहीं दँव मैं। चुपचाप मोर घर से निकल जा, जा। स्वामी, मोरे घर से जाय ले अगर तुमला चैन मिलही ना, ठीक हे स्वामी, मैं जात हँव। हाँ, हाँ, कम से कम ए घर में महतारी बेटा चैन से रह सकबो। जा। हाँ स्वामी, आज के बाद अपन चेहरा कभू नहीं दिखाहूँ। मत दिखाबे। मैं तोर चेहरा देखना भी नहीं चाहूँ, तोर चेहरा देखना भी नहीं चाहूँ मैं। ए सुन, एक बात कान खोल के सुन, तैं ये भूल जाबे कि कभी मैं तोर पति रहे हूँ, अउ मैं भी भूल जाहूँ तैं मोर पत्नी रहे। आज से तोर मोर नाता रिश्ता बिल्कुल खतम। तैं मोर बर मर गे अउ मैं तोर बर मर गे। कभी मोर दहलीज ला नजर उठा के मत देखबे। ए दरवाजा ला कभी मत आबे तैं। अगर तैं ए दरवाजा ला आबे ना, तो मैं तोला कसम देत हूँ, अगर तैं ए दरवाजा आबे, तो मोर मरे मुख देखबे। का सोचत रहे हव अउ का होगे? ए दुनिया में सही बात बोलथे आदमी। ए दुनिया में नारी मारथे अउ नारी तारथे। चाही तो एक मिनट में स्वर्ग जैसे घर ला नर्क बना के रख दिही, अउ चाही तो एक मिनट में नर्क जैसे घर ला स्वर्ग बना के रख दिही। आज मोर जिंदगी में घटत हे, आज मोर जिंदगी में घटत हे। जा रे गंगा, जा। आज से, अभी से ये दिल से मैं तोला निकालत हंव। अरे तड़प तड़प के मर जाहूं, लेकिन ये जुबान से कभी तोर नाम नइ लंव। जा, आज से तैं मोर बर मर गे। जा। हेलो। घनश्याम नेताम की तरफ से ग्राम हाथीबहरा, इनके तरफ से 50 रुपए का नगद पुरस्कार हमारे संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हरिओम, हरिओम, हरिओम। जय शिव शंभू, जय शिव शंभू। हेलो, दिया मोंगरा, दिया मोंगरा की ओर से 21 रुपया का नगद पुरस्कार हमर गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी ग्राम देवरा की ओर से बहुत बहुत धन्यवाद। परदेसी मेघा पारी हो, परदेसी मेघा पारी गला पर करी, कान्हुआ ओ मथुरा रो, कान्हुआ ओ मथुरा रो, कपूरी राधा झुरी, कपूरी राधा झुरी, एते कांदो कांदो। दुख देई गला दरदी बंधु, दुख देई गला दरदी बंधु, दुख देई गला दरदी बंधु, दुख देई गला दरदी बंधु। ऐ भगवान, बचपन से मैं अपने आप को आपके चरणों में समर्पित कर दिया, ताकि यह मेरा जीवन आपकी भक्ति, आपकी महिमा में काम आ सके। क्योंकि परमात्मा, आपने मुझ पर दया करके यह शरीर को इस संसार में लेके आया, ताकि यह मेरा शरीर आपकी महिमा, आपकी भक्ति में काम आ सके। भगवान, मेरी आत्मा को, मेरे पाँव को कभी डगमगाने मत देना, कि कहीं ऐसा न हो कि संसार की मोह माया में पड़कर मैं आपकी भक्ति और आपकी महिमा से मैं दूर हो जाऊं। भगवान, आज मैं बहुत ही थक चुका हूं, तो क्यों ना कुछ पल के लिए इस वृक्ष के नीचे मैं विश्राम कर लूं। फिर मैं धीरे धीरे आपका नाम लेता हुआ आपका शुभ संदेश इस मानव जाति तक मैं पहुंचा सकूं। हमसे सजना क्यों रूठे हैं, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे हैं, हमसे सजना क्यों रूठे, हम झूठे, हे भगवान, ते मोर से कइसे परीक्षा लेत हस? बचपन में मोर दाई के प्यार छीन ले, बाबूजी के दुलार छीन ले। मैं तोला कुछु नहीं बोलेंव भगवान, लेकिन आज तोर से एक बिनती हे, ये शरीर तोर दीन हे ना, ये शरीर ला मैं तोर से सौंपत हों भगवान, ते स्वीकार कर भगवान, ते स्वीकार कर। हरिओम, हरिओम, हरिओम। अय परमात्मा, यह कैसी आवाज थी? इतनी बड़ी घनाघोर जंगल में ऐसी वह कौन सी अबला नारी है जो अपने आप को नष्ट करने पर तुली हुई है? भगवान, अगर हो सके तो मुझे उसके पास ले चल। इस शरीर के बारे में मैं उसे कुछ बतला सकूं। परमात्मा, इतनी बड़ी घनाघोर जंगल है, देखो। भगवान, तनिक इसके मुख को देखो, ऐसा लगता है कि ये कोई साक्षात देवी है जो इस धरती पर आई हुई है। ऐ माते, तुम एक अकेली नारी की जात, इतनी बड़ी घनाघोर जंगल में, क्या तुम्हें इतना भी पता नहीं कि यहाँ बड़े-बड़े खतरनाक जानवर हैं? तुम्हें देखते ही तुम पर एक पल में टूट पड़ेंगे, तुम्हें खा जाएंगे, तुम्हें मार डालेंगे। वही तो चाहत हूँ बाबा। मतलब? मैं जीना नहीं चाहत हूँ बाबा। तैं जीना नहीं चाहत हस? हाँ बाबा। बेटा, ये शरीर अनमोल हे। आज तक के दुनिया में अइसन कोनो व्यक्ति नहीं कि शरीर के मोल लगा सके। काबर जानथस? ये साक्षात परमात्मा के देन हवय। अरे, तोर हमर आज कतेक खुशनसीब हन कि ये संसार में ये मनखे तन ला लेके आए हवन। अतेक सुग्घर अनमोल शरीर ल तैं फोकटे फोकट में तैं नष्ट करना चाहत हस तैं। बाबा। हाँ बेटा। ते ही बता बाबा, एक नारी के सर्वश्रेष्ठ संपत्ति का होथे? एक नारी के सर्वश्रेष्ठ संपत्ति कहा जाए बेटा, तो ओकर माथ के सिंदूर होथे। सिंदूर होथे ना बाबा? हाँ बेटा। मैं अइसे अभागिन हँव, मोर मांग में सिंदूर तो हे भी, लेकिन मोर पास मोर स्वामी नहीं बाबा। अच्छा, देख बेटा, मैं मानत हँव कि तोर ऊपर पहाड़ जैसन दुख टूट पड़े हवय, पर तैं जेन रद्दा चुने हस, तेन ह गलत हे। आत्महत्या करना सबसे बड़ी महान पाप हवय। अउ तैं मत भूल कि तैं एक नारी के जात अस। हर नारी हर तोर जैसन सोच लेके, अपन के समस्या लेके आत्महत्या करही, अपन आप ला मार डारही, तो निश्चित एक दिन ये संसार नष्ट हो जाही, राख हो जाही। ऐ महतारी, नारी जात से ही उत्पत्ति होय हे सृष्टि के। बाबा। हाँ। तो नारी मन ला हमेशा काबर परीक्षा दे बर लगथे बाबा? नहीं बेटा, हर नारी ला नहीं, वही नारी ला बार-बार परीक्षा दे ला पड़थे, जेन नारी ह ज्यादा भगवान के प्रति ओकर पूजा उपासना करथे, ओकर पर उपास रखथे, ओकर मंदिर म जाके ओकर माथा ला रगड़थे। काबर जानथस? आज तैं सुख म हावस, तैं भगवान के नाम लेगत हस। कल के दिन म अगर तोर ऊपर दुख पड़ही, तो का तैं भगवान के नाम लेगबे? एकर पाय से भगवान बार-बार ओकरे ऊपर परीक्षा लेथे। बाबा। हाँ। बचपन ले लेके आज तक मैं परीक्षा दे दे के थक चुके हूँ बाबा। अब मोर से हो नहीं पाय बाबा, ते मोला मोर हाल में छोड़ दे। ठीक हे बेटा, ठीक हे, मैं तोला तोर हाल म छोड़ दूँ। एक पल बर तैं मोर पर विश्वास करके देख, तोर हथेली देखा, हो सके तोर भाग्य रेखा, तोर कर्म म काय लिखाय हवय, मैं तोला बतलाय के प्रयास करहूँ बेटा। ओकर बाद तोर जइसने इच्छा तैं वइसने करबे, काबर शरीर तोर हवय। तब तो मैं कहूँ, जिंदगी म मोर आँखी मोला कभू जिंदगी म धोखा दे नइ हवय। मैं तोला देखत के पहचान डरे कि तैं कोई साधारण नारी नहीं। तोर जैसन नारी संसार म कई-कई जगह म मिलथे, लेकिन मैं ये समझ नहीं पात हूँ, जब मोर परमात्मा तोर बर अतेक कूट-कूट के गुण भरे हवय, अतेक संस्कार दे हवय, ओकर बावजूद तैं अतेक निर्दयी अउ कठोर कदम तैं उठाए हस। ऐ माँ, तोला तो ये पता हवय ना कि तोर कोख म एक ठो बालक पलत हे, तेला तैं मारना चाहत हस। तोर कोख म हे तेला दफन कर देना चाहत हस। वो बालक तोर काय बिगाड़े हवय, जेन अभी तक ये संसार म नहीं हवय, अपन के आँखी नहीं खोले, तेन बच्चा ल तैं मारना चाहत हस। अब तैं बता, वो नानचुक लइका तोर काय बिगाड़े हवय? तो मैं का करूं बाबा, मैं का करूं? बेटा, तैं मोर कहा मान, ये बालक ल संसार म आन दे। मैं तोला वचन देवत हूँ, जेन दिन ये बालक ये संसार म आही, उही दिन तोर आंचल म सुख के भंडार छाही। नहीं बाबा, ये मोर से संभव हो नहीं पाय बाबा। अइसन का बात हे बेटा कि तोर बर संभव हो नहीं सकय? हाँ बाबा, ये दुनिया जालिम हे बाबा। मोला ताना मारही, मोर ऊपर लांछन लगाही। हाँ बेटा, हाँ, तोर कहना सत्य हवय। काबर ये दुनिया मोह माया के दुनिया ए, लालची दुनिया हरे। मतलब तक के तोर संग दोस्ती यारी, तोर नाता रिश्ता बनाए रखही, लेकिन तें चिंता झन कर, मैं तोर समस्या के हल कर दूं। लेकिन एक बात हे बेटा, का तें ये नहीं बताए हस तोर स्वामी ला कि तें माँ बनने वाली हरस? बाबा। हाँ? मैं खुशखबरी बताने वाली रहेंव, लेकिन एकर पहले मोला घर से निकाल दिया गया। अच्छा। ऐ वन के देवी, आप मन ला मैं आज साक्षी मान के ये शपथ लेवत हंव, आज अउ अभी ले ये लड़की ला मैं अपन के पुत्री के रूप में स्वीकारत हंव। बाबा। हाँ बेटा, आज के बाद मैं तोर धर्म के बाप बन के मैं तोर रक्षा करहूं। मैं तोला अपन के बेटी के रूप में, मोर महतारी के रूप में मैं मोर कुटिया में तोला रखहूं। उही जगह तैं ये बालक के जन्मजात देबे। ऐ माँ, तैं मोर संग म चल, मैं तोर सेवा करना चाहत हंव, तोर पूजा करना चाहत हंव। तैं मोर कुटिया म चल महतारी। हाँ बाबा। भगवान किसी कसूर की दी है मुझे सजा। जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या। भगवान किसी कसूर की दी है मुझे सजा। जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या। गंगा! हे भगवान, जतका ओला भुलाए के कोशिश करत हंव मैं, ओतका मोर दिल में ओकर जगह बनते जात हे। आज मोला एहसास होत हे कि पत्नी का चीज होथे। आज ओकर बिना ए घर सुन्ना सुन्ना लगत हे। कोई तरफ ले आंव, ओकर नाम लेके पुकारंव, त मोर हाथ पकड़ के घर अंदर ले जाय। भगवान, शायद मोर से बहुत बड़े गलती हो गे। अब बिना विचारे ओला मैं घर से निकाल देंव। पता नहीं मोर माँ के गलती रहिस हे या गंगा के गलती रहिस हे। अतका ल भी आजमाइश करे नहीं सकंव। आज ओकर बर मोर दिल ह रोत हे काबर? सही बात बोलथे आदमी, पति पत्नी के बंधन ह अटूट बंधन में बंधे रथे, एक दूजे के बिना बिल्कुल अधूरा हे। आज मैं ओकर बिना बिल्कुल अधूरा हो गे हंव, बिल्कुल टूट गे हंव मैं। भगवान, मोर गंगा जहां भी रहे, सुख और शांति से रहे। अतका तोर से मोर बिनती हे, अतका तोर से मोर बिनती हे। ए घर में रहिस हे तो मोर यार बन के रहिस हे, मोर दोस्त बन के रहिस हे, हर दुख सुख में मोर साथ देत रहिस हे, हर दुख सुख में मोर साथ देत रहिस हे। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। गंगा, मैं तोर बिना जिए नहीं सकों रानी, मैं तोर बिना जिए नहीं सकों रे, मैं तोर बिना जिए नहीं सकों। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरे हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। ऐ मेरे दोस्त लौट के आजा। गंगा! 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 स्वर्ग में हमसाया, तू मेरे जिंदगी में आया, बन के हमदर्द मेरे हमसाया, तू मेरे जिंदगी में आया था। फूल के भी ना भुला पाऊं मेरे हमदम, लोग कहते हैं तू पराया था, लोग कहते हैं तू पराया था। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरे हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। ऐ मेरे लौट के आजा। गंगा! अब जतका रोहूं गाहूं तो पर भी कोई मतलब के नहीं। मैं अतके बड़े कसम दे चुके हंव कि दोबारा मोर घर ला वापस भी नहीं आंव। गंगा, मैं तोर बिना जिए नहीं सकों रानी, तोर बिना जिए नहीं सकों। भगवान, मोर से बहुत बड़े गलती होगे भगवान, अनजाने में मैं बहुत बड़े गलती काम करे हंव। मोला माफ करबे भगवान, मोला माफ करबे। माँ, माँ। माँ, माँ। उठ। ये भाई, कैसे धकर धकर लागिस रे? धक्का धक्का नहीं लागी। जतका बड़े बाल्टा लेके ओतका दूरिया के बोरिंग ले पानी जाथस तें हा। कतका दिन ले तोला चेतात हंव, माँ, ये काम ला मत कर। लेकिन मोर बात ला मानत नहीं तें हा। अतका बड़े बाल्टा लेके जाथस कहिथस, एक घाव नानथस त दिन भर बर हो जाथे, लेकिन कोन जाने बेटा ते नी रहे रहते आज, त बाल्टा संग म गिर के मोर जीव छूट जाते, तइसे लागत हे मोला। माँ, आई? ते सियान हो गेस माँ। हाँ। तोर जांगर टूट गे। हाँ। ते चुपचाप घर में बैठ, मैं तोर बर खाना बनाहूँ, तोर बर गरम पानी करहूँ, तोर कपड़ा साफ करहूँ, तोर जियत भर ले ना मैं तोर सेवा करना चाहत हंव माँ। ए, पानी ननई, लिपई बहरई, रंधई कुटई ह माईलोगिन मन के बुता ए, मोर रहत ले तिही करबे रे। माँ, मोर रहत ले तैं करबे? त कोन ह करही अउ? ये आस पड़ोस के मन का सोचही? काय सोचही? मार पीट के ओकर दाई, ओकर माँ, पत्नी ला खेद दिस। हाँ। अउ ओकर माँ ला सारी काम ला सौंपत हे कही माँ। नहीं कहे बेटा संजय, रात के सुते रथंव खटिया में जरूर, लेकिन मोला नींद नहीं परे बेटा। जानत हस नहीं ते? हट! फेंकना हे करत हे। गुनत रहिथंव मैं हा। आहा, मोर बेटा के जोड़ी ह टूट गे हे रे। मोर जीते जियत म मोर बेटा के जोड़ी ल बना डारतेंव। कोनो दहा ले ले नानतेंव। दूनों झन ला जोड़ी जांवर सलामत देख लेतेंव। तेकर बाद मर जातेंव भले, अइसे कहिके गुनत रहिथंव गा। मरही? आई? त गुन गुन के मरबे तो मरबे, मोला भी मारबे का? तोला कइसे मारहूं? तोला देख के मैं जिंदगी जियत हंव रे। अउ तोला देख के मैं जिंदगी जीना चाहत हंव माँ। संजय। माँ। मोर माँ ह 2-4 साल बने जीही कहत होबे त मोर बात एक ठे मानते हाँ बेटा। माँ, का बात माँ? आई? का बात हे? मैं अब सियान हो गेंव बेटा, रांध पसा के दे नहीं सकंव तोला। हाँ। ते कोनो दहा ले बहुरिया को झन ले नान गा। माँ! का होगे? नहीं माँ, मैं दोबारा शादी नहीं करों माँ। काबर दोबारा शादी नहीं करस? गवाह नहीं देथे माँ। काबर तोर दिल ह गवाह नहीं देथे? कोई तरफ ले मैं शादी करके लाहूँ दोबारा, तोला दुख दिही ना, तो मोर जी ह दुख पाही माँ। अरे, एक झन लड़की ही नहीं समझिस ते नहीं समझिस। आजकल पढ़े लिखे बाडल लड़की मिलही, बाडल। बाडल नहीं कहे माँ। का कहिथे? मॉडल कथे। मॉडल? हाँ। हाँ, तो उसने लड़की मिलही, मोर बात ल मान ते बस। मोला लड़की मन के ऊपर से विश्वास टूट गे माँ। कइसे दिमाग के आदमी ते हरे? एक झन लड़की हा तोर जिंदगी भर साथ नहीं निभाइस, एकर मतलब दुनिया के लड़की ल बदनाम करबे? मैं बदनाम नहीं करत हंव माँ। त कइसे? लेकिन तोर जियत भर ले ना, मैं शादी नहीं करों। जो दिन तेहा भगवान घर चल देबे ना, ओकर बाद मैं सोचहूँ। मतलब तोर प्रण, तैं शादी नहीं करस? पत्थर के लकीर तोर फैसला, मतलब तैं शादी नहीं करस? तैं शादी नहीं करों कहत हस? हाँ, त मैं तोर दुख ला देखे नहीं सकंव। घर ले निकल। हाँ, त मोर बात ला मान, तैं बर बिहाव करके ले लान कोई डहर ले। माँ। मैं मोर नजर में देख लिहूँ दूनों झन ला जोड़ी जामर सलामत, तेकर बाद भले मैं मर जाहूँ। माँ, तहूँ निच्चट गोठियाथस। कैसे? शादी बर बिहाव के बात हर एक झिन में बने नहीं। हाँ, नहीं तो बने। मैं काकर दुआरी ले जाहूँ अउ बोलहूँ, मोला लड़की दुहू, त का सोचही ओमन? काय सोचही? एकर आगे पीछे कोई नहीं किही माँ। अई, त एके झन नहीं जाहूँ किथस? ये दे तो बरतिया जाहूँ कहिके आके बैठे हे बिचरा। कोन हा? ये दे। ले ना, पूछ ना। जाबे नहीं गा? जाहूँ कहाथे देखे। ये दे देख कतका झन बैठे हे बरतिया जाए बर। पूछ ले ना। जाहू धन नहीं गा? जाहू ना? जाही लेकिन एक एक चेपटी दारू लागही कहाथे। आई? हैं? त शादी बर बिहाव, छट्ठी बरही में त दारू मन आम बात हे। आम बात हे माँ। है नहीं? हाँ, भाई के माँ रहन दे ना। मास्टर। काय वो? तैं ह चल दे ना बेटा। मैं ह तो नहीं जाए सकंव भाई। का बा, कसडोल डहर काम हे का रे तोर? हव। आई? तोर नाती ल तैं ह लेके जाना। ये दादा सही बात हे, ओला भुला जात हों टूरा ला। तोर भतीजा टूरा इंदल हरे, बने नहीं आय बात हे, तेला गोठियाथे कहिथे। ओ है का नहीं आय बात करी? अरे बने नहीं आय बात हे, ओकर बिगर जेवरा में नहीं आनी होय, आजकल पेपर बने हे, पेपर। ए बुड्ढी। ए! मोर दाई ला बुड्ढी बोलथस? अरे बुड्ढी नहीं कहों त का कहों जी? काय? पेपर नहीं कहे डोकरी। काय कहिथे त? वार्ड मेंबर कथे, यानी कि पंच। हाँ, पंच कहाथे रे, पंच। पंच नहीं कहत के बुड़गी? ए, ए, बुड़गी कथे। अच्छा, बुड़गी कथस रे? अरे, पंच कथे नोनी। ए, दाई, मोला नोनी कहिस बेटा, ठीक कहिस हे। हाँ, नोनी, नोनी कहिस का? हाँ, नोनी कहिस हे। वन, टू, थ्री, तेरे लिए एक चुम्मा फ्री है। ठीक। बेटा। मोर माँ के तरफ से। बेटा, तैं ओकरे संग म जा। वो तोला देखही त बदमाशी नहीं करे, मोर कका हवे कहिके डराही। ठीक हे, मैं तोर बात ल रखत हूँ, लेकिन एक बात हे। कैसे? मैं जात हूँ चरोदा के बस स्टेशन में ओगरहूँ। चरोदा? हाँ। चरोदा? चरोदा। अरे चल ठीक हे। और कहाँ जाना है, कहाँ आना है, पूरा अता पता ल बताबे तैं। अउ तैं 5000 पैसा धर ले। काबर? फुल नाश्ता पानी करवाबे, टूरा के मन ल खुश राखबे। अच्छा, अच्छा। है नहीं? हाँ, ठीक हे। त वो मतलब मस्त नहीं आय बात ले गोठियाही। हाँ, हाँ, हाँ। 5000 धर ले जा। हाँ, ठीक हे। जात हूँ टूरा ल भेजहूँ तोर जगह। चरोदा के हे ना? हाँ, चरोदा, चरोदा। हाँ, त कोन जाने रे, यहू टूरा तो मांगे जाय रहिथे टीनी नेनी। अउ कोन जाने गाड़ी वाड़ी खेले गे हे। धन कोन जाने कोनो डहर घूमे उमे गे हे। हाँ, मैं तो गरीब आदमी गा, ना दई नइ हे, ना ददा नइ हे, ना घर नइ हे, ना दुआर नइ हे, कहाँ जन्मे तेकर पता नइ हे। अई जिंदगी कैसे बीती समझ नइ आत हे। मांगे बर जा कहत हूँ तो शरम नइ लागत हे, नइ मांगबे तो भूख नइ लागत हे। नहीं, नहीं, सबेरे सबेरे चाय बना के पी लेथंव, ओकर बाद मांगे बर निकलहूँ, अउ नइ मांगबे तो पेटेच नइ चले गा। अउ साले ए बर जाबे रे, सबेरे सबेरे चल बर जाबे, हाय। अउ कहाँ जाबे रे? ऐसे चपक दूहूँ देख। ले, अब पानी ला मढ़ा दे, घर में शक्कर नइ हे, बिना शक्कर के थोरे चाय बनही। ते एक बात करबे, पानी तोला मढ़ाई देहूँ, उतारो नहीं, मैं मांगे बर जात हूँ, पैसा पाहूँ तो शक्कर बिसा के आन के तोर में ओरहूँ, अउ नइ पाहूँ नहीं, ते गरम हो जा रहे, ते जुड़ा जाबे, अउ नइ चाहा तो धीरे धीरे फेर गरम हो जाबे, ऐसे ऐसे पड़े रह। अउ दरवाजा बंद कर देथंव, कुकुर बिलई पेलथे साले ह, बारी डहा ले निकल के भागहूँ। चल। चल दे टूरा घर में हावे, धन गरी वारी खेले गे हे, धन तरिया डहा, धन कोनो डहा मांगे गे हे, तरिया डहा ले चिचिया जाहूँ, गरी वारी खेलत होही त दौड़त आही सुनही त आवाज ला। ए इंदर रे! हेलो। कोने मवारी हाँक देथे रे। ओ पेड़ के ला खेदबे रे। आई, घरे दा, तइसे लागत हे दाई। ए बेटा इंदल। ए, कोन बेटा कथों रे? मैं तोर बेटा हूँ का अपन बाप के बेटा हूँ रे? बड़ा बेटा कहूँ या फोकट में बेटा पाबे। आई, काय करत हे टूरा घर अंदर म? इंदल। ए धार किंदर। अरे, काय करत हस रे अंदर म रे? कोन अस वो? आई, दरवाजा खोल ना टूरा। हाँ, दरवाजा ल खोलिहों तहाँ कहि दे पेलबे। नहीं रे, कोने आहे तेल देखबे नहीं रे। हाँ, घुच देबे, लंबा दरवाजा हे, सुसवा ला पाही। आई, कब ले लंबा दरवाजा लगवा डारे हस रे? ओ, 15 दिन हो गे, स्प्रिंग फिट करे हँव। आई, घुच, घुच दे। मैं धुरियाच म हँव गा। घुचे हस? हाँ। भड़ास। ए, डौकी दाई। अरे, रोगहा डोकरी दाई कथे। ते डौकी दाई। डौकी दाई नहीं अउ कथे। तोला अइसे कहिके मैं थोड़े जानत हँव। डोकरी दाई कथे। अब्बड़ अब्बड़ दिन में तो आथस डौकी दाई। का करूँ बेटा? अउ तोला कभू देखथों तो इसने दिखथस। सियान आदमी रे। कुतु, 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 कुतु। कहाँ कुतु दावत हे? बने, बने। हाँ, ते बने, बने। हाँ। त रातो इंदल। हैं? 15 दिन, महीना दिन मा मोर डोकरी दाई ह जियत हे रे कहिके देखे ल कइसे नहीं जास? अब काला देखे ल जाहूँ डौकी दाई, बिहनिया ले मांगे ल जाथों, इकट्ठा 4 बजे आथों, थक्का नहीं लागे तहाँ उबड़ी पर देथों। चुप! थक्का लागथे त उबड़ी पर देथों। हाँ, लेकिन तोला कभू देखथों तो इसने दिखथस। सियान हो गे रे। अब्बड़ दिन में देखे हँव डौकी दाई। अब्बड़ दिन में आस, ओहो। कुतु, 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 कुतु। बने, बने। त ते बने, बने इंदल। हाँ। त मैं तोर बर आए हँव रे। मोर बर आए हस? हाँ। अतकी दिन ले कहाँ रहे? हैं? अरे आना रही तो पहिली आ रहिते। सरी उमर ला ढला के तोर बर आए हँव कथे। नहीं राखों जा। वइसने थोड़े कहत हँव रे। हैं? मैं ह तोला ले बर आए हँव। ते मोला लेगबे? हाँ। ई गाँव के मन काय किही? काय किही? ई डोकरी ढाकरी के घर जा जाहूँ। नहीं जाओं जा। वइसने थोड़े कहत हँव रे। कइसे? तोर कका, हाँ, तोर काकी ल मार पीट के निकाल दिस बेटा। मार के निकाल दो। झगड़ा लड़ाई करइस रे, उत्ता धुरा लौड़ी मारिस हे, तहन घर ले निकाल दिस बेटा। बने तो रहिस वो। अरे सकल चेहरा से बने रहिस हे। तो काहर बिगड़े रहिस? अरे रांधे कूटे कभूच नहीं जाने रे। कइसे रांधे कूटे बर? अरे कभू के भात ह गिल्ला रहा, चिबरी रहा हे। हाँ। कभू के मिर्चा ह बरबर ले, हाँ। कभू के नून नहीं लगे रहा हे। हाँ। दार ल घलो गिल्ला करके रांध दे बता। हाँ, तो गिला दार ह थोड़े मिठाथे। ठड़गा ठड़गा रहे ले चाप चाप के खा। दार ल गिला कर दे, गिला नहीं रही दार ह। नहीं रे, ओकर बतरेच मरा ओकर का बतर, गिला होगे, मिर्चा लगे, हल्दी लगे, नमक लगे, होगे दाल। तो मैं सियान आदमी रांधे कूटे नहीं सकूं, ओकरे पाय तोर जगह आए हूं। मैं रांधिहूं? तोला रांधे बर कहत हूं। तो काबर आए हस? अरे तोर कका दूसरइया बिहाव करही, लड़की देखे ल जाहूं। लड़की देखे बर? हाँ। दूसर बिहाव करही? दूसर बिहाव करही। ओह, अउ कका कहाँ हे? तोर कका इचित दे कोन गांव कही दादा? भुला गे, चरौदा, हाँ। चरौदा। हैं? चरौदा के बस स्टैंड मा गोरहूं दाई टूरा ल भेजबे, अइसे कहिके इचित दे निकल के गिस घर ले। ओ घर ले निकल के भाग गिस ने? हाँ। आ ते मोला लेना हे? हाँ। ओती जा। का हो गे? अरे मोला बना ले नहीं तो पहिली घर में बलाए रहितो। चाय पानी नाश्ता पानी खा के शुभ लगन लगा के एक साथ कका भतीजा जाए रहितेन। ओर घर ले निकल के भाग गिस ने, एक ठन भतीजा हे वो नहीं पूछबो तो नाराज होके त लबदा मारे कस मार देबे। ओसने में जाहाँ? त नहीं जास? नहीं जाऊँ। ते काबर नहीं जास रे? काबर जाहाँ रे? तोला रे कथों तब रे। तोला रे थोड़े कहे रे। मैं कतका विश्वास करके अरे विश्वास पहिली कर रहते। तो ते नहीं जास। मैं नहीं जाऊँ। ए, ए, ते मोर घर में कलंक निकल भाई निकल। काबर रोथस रे? ओ। आज अगर संजय के सियान ह जियत रहितिस त मोला ये दिन देखना नहीं पड़तिस गा। हैं? मोर बेटा के आघू पीछू कोनो नहीं अइसे कहिके, तोर कका के सियान बन के जाही कहिके आए रहे हूँ। का बन के जाही कहिके? तोर कका के सियान बन के जाही कहिके आए रहे हूँ। कका के सियान बने बर हे? हाँ। हाँ, ले उठ जा, हाँ, उठ। जाबे? उठ। जाबे ना? उठ। हे, कका के सियान बने बर तो तैयारे छंव वो। तो जाबे ना? हाँ। तैं तो मोर बछरू अस रे। हैं? तैं मोर बछरू अस बेटा। ई लेवई बछरू। हाँ। डोकरी दाई, आई? अभी छोटे हो तो बछरू कहथस नहीं, बने रोठ हो जाहूं ता करहूं नहीं। गरवा बइला आते हैं। हैं? चल, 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 डौकी दाई, चल, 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 रातो, आई? मैं कका के सियान बने हों, तहाँ ते मोला काय किबे? आई, तोला बेटा नहीं किहूं बेटा। ए, मोर कका के सियान ल बेटा कबे? नहीं रे, वो तो मोर घर वाला होही। हाँ, तो मैं कका के सियान बने हों। का कबे? कइसे फंसाथे यार? फंसाए वाली बात नहीं है। डोकरा! ओए! ले बन गे। हाँ, चल डौकी दाई, चल। चल। ए छिन भर छोड़े नहीं तोरे सुरता, सपना म छननना सुनावय पैरी। ये पैरी रे पैरी रे पैरी बैरी, का जादू डाले वो रानी, का जादू डाले, का जादू डाले वो रानी, का जादू डाले। नाचत हस त तोर बाबूजी ल सुरता लागिस बेटा? बाबूजी ला? मोर दू ठन बेटा रे। हाँ? दू ठन बेटा म मोर एक ठन हाड़ी के सिथरी हे। हाड़ी के सिथरी? एक ठन हाड़ी के सिथरी हे बेटा। मैं? हाँ। डोकरी दाई। काय? परई ला नी उघारबे। काबर? एक ठन हाड़ी के सिथरी कुकरी बीन के खा दी। चुप। अउ कोन गाँव जाना हे? कोन गाँव जाना हे? ये दे भालू कोना। भालू कोना? ये दे पदमपुरी। कति भालू कोना? वो कोनहा तो नो हे। कथे। वो कथे तो। कइसे कहिथे? नी कथे वो। कइसे कहिथे? दे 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 परसाद दाई दोना में, ते बिराजे हावस वो भालू कोनहा में। हाँ, वही भालू कोना हे, लेकिन तोला पदमपुरी जाना हे। पदमपुरी? हाँ, भालू कोना के टूरी ह मर गे कथे रे। हाँ। एक साल हो गे। हाँ। अउ देख, तोर कका ल 5000 पइसा दे। त मोला एको 2000 दे ना। अरे, त तैं आबे त नी दिहां। त घर में का करिहों मैं हर? तैं आबे ना, त तोला 200 दिहां। हाँ। 200 दिहां ना। हाँ। त 150 के पैंट अउ शर्ट ले लेबे। 150 के? हाँ। हाँ। अब मोर बर 49 रुपया के चप्पल लान देबे बेटा, गोंटी मन गड़त हे, सियान आदमी रे। के रुपया के? 49 रुपया के। कतक ला कथे? ये दाई। मैं आज तक नी पढ़े हों 49। ये दाई, 49 ला नी जानस रे? नहीं। अतरा लेड़गा गातर। हैं? अरे 47, 47, 48, 48, 49, या? 50। ए, कति स्कूल में पढ़े हस? अई, हमर गाँव के स्कूल में पढ़े हन। तो तुम्हर गाँव के माटी के कि ईंटा के? अरे भर माटी के रे। ओ माटी के त नी जानत हस। कइसे? 49 नी कहे वो, 47, 48, 49, 49 ले 50। त दाई, हमर संग के कोई भी आदमी ते पूछ ले, हमन 49 कहत रहे। हाँ। कोई भी आदमी पूछ ले। हाँ, तो वो माटी के स्कूल हे, ओकरे बारे। अब देख, हैं? तैं मोर हुसियार बेटा यार। चरखा में पेलिहों का? तोला हुसियार कहत हंव। हाँ? बने रेंगा बुला के देख लेबे। हाँ, रेंगा बुला के देखबो, झनकत रही के ले नहीं आना। कइसे आदमी ते हरे? त कइसे बइला भैंसा रेंगा के देखबे? बइला भैंसा बिछोन जाथे तेला रेंगा के देखबे कथे, लड़की देखन जाथे तेला रेंगा बुला के देखबे कि। कतको कानी खोरी रही ता। हाँ, वो कानी खोरी रही, ओकर घर में जाबो, पानी दिही, चाहा दिही, त तो देखबो तो ने। अच्छा। हाँ। ले जा, तोर कका अगोरत होही तोला। हाँ। तोला अगोरे बिगर नहीं जाए हो। कहाँ, चरौदा में कहे? चरौदा, हाँ। हाँ, ले जा। ले जा। टाटा। ये तो, ये तो, मर। टाटा। कइसे कर? टाटा। कइसे कर? टाटा करत हूँ। कइसे करत हस रे? टाटा। ते तो अइसे टाटा करत हस। हाँ। ओको घाव सुसवा लागही त इज्जत का फट ले रही जाहूँ। कइसे टाटा करथे? टाटा जावत हूँ। ऊ में माया हे। त कमा माया हे? जेकर बर माया नहीं हे तेर टाटा। माया हे ते झपट के माया नहीं हे। ले, जा, अउ का के दिन आबे? आज का दिन हे? आज गुरुवार होगे। गुरुवार? हाँ। आज शुक्रवार के आबो। शुक्रवार के आबे? आज तो नहीं सका। अउ ना विजय ला फोन करबे, लड़की मिलिस ता। हाँ, हाँ, काली, ठीक हे, आबो, ले काली। जा मोर राजा बेटा, मोर गोतिया बेटा, तैं मोर हाथी अस रे। हैं? तैं मोर हाथी अस। तोर हाथी हो? हाँ। आ तो, आ तो, आ तो। का हे? देख तो मोर सोंड़ हे का? चुप! त बिसोड़ के ला हाथी कबे? सोंड़ के ला हाथी कबे करा? ले जा, डौकी दे। जा। ए सुत उठ के जाथंव तोरे पारा, देखे बर तोरे सुरतिया। ए वो रानी, देखे बर तोरे सुरतिया। दिन भर बइठे गुनत रहिथों, आवत होही चिट्ठी पतिया, ए वो रानी, आवत होही चिट्ठी पतिया। तोर मोर माया के दुनिया हर, तोर मोर माया के दुनिया हर, काबर होगे बैरी बैरी। ए बैरी रे बैरी रे बैरी बैरी, का जादू डाले हो रानी, का जादू डाले। का जादू डाले दीवानी, का जादू डाले। अउ देखते देखते 4 घंटा होगे। अउ इंदल ला भेजहूँ बोले रहिस मोर दाई हा। ये तो अभी तक के इंदल पता नहीं हे। ये तो चरौदा के मोटाए टेसन हे। अउ सब कहाँ भेंटों ला, कहाँ देखों, अब कइसे भेंट करों? सब बस मन निकल गिस ने। अब चिल्लाना पड़ही। अब चिल्लाना पड़ही। ए कका, आ तो बेटा, कहाँ हस गा? ए कका रे! इंदल! ए, ए कका! इंदल! आज बेटा तोला खोज खोज के नहीं मारत हवे। अउ कति ला बेटा कहत रहे रे? आय? तो सुने हो, कति ला बेटा कहत रहे का तो? आय? मोर कका लगा। हैं, कहाँ रे? कहाँ रे? बैठे हूँ मैं जगह। वाह, आधा घंटा होगे तोला मैं खोजत हूँ। आधा घंटा, अतका भीड़ में नानचुक आदमी ला खोजे सके मैं। नानचुक आदमी, पाँव परत हाँ, खुश रह। हैं? हैं? संजात के कोई पाँव परत हे? पाँव परत हे, सियान में सियान। पाँव परत हे। नहीं दस। उसन जात के कोई पाँव परथे? कैसे पाँव परथे? कोई भी आदमी अपन ले बड़े ला पाँव परथे, हाँ। तो पाँव ला छू के माथा में चढ़ाथे, तेला जानथस। नीचे ले ऊपर में चढ़ाए सकियो? कैसे नहीं सकत हस? कका बाप के चढ़ात रहे, नहीं सकत, हाँ, बीच में छोड़ दे। तो कतका बेरा चढ़ाबे? हैं? अउ नाश्ता पानी करवाबे, ताकत हे, तहाँ पाछू चढ़ा दे। चुप! हैं? कैसे आए बेटा? कैसे आए? हाँ। रेंगत रेंगत। या। बस संकिल देखे हों, पंचर ही था, रेंग थोरे के, नहीं, रेंगत रेंगत आत हों। तेला जानत हों। हाँ। मोर दई ला तोर कर भेजे रहे। हाँ, तोर दई ला मोर कर भेजे रहे। हाँ। मैं नहीं राखों। चुप रह। दिमाग है, ठठा दिया मैं। अब भेजे तो रहेगा। अरे मैं खुद भेजे रहे। अगर ते खुद भेजे का, मोर मन आए ले तो। नहीं रे। हैं? तोर जगह गे रिहिसे। गे रिहिस। हाँ, काई बोलिस? हाँ, बोलिस हे। का बोलिस हे? तोर सियान बन के आए हों। का? तोर सियान बन के। मोर सियान बन के आए हों? हाँ। कोन किहिस? तोर दई। तो का कहना चाहत हस? हाँ। अब का कहना? हाँ। अब मैं सियान बन के आए हों, तोर सियान नहीं कबे तो नहीं जाऊँ। अउ सियान कहूँ तो? हाँ, सियान कबे तो जहाँ। अच्छा। हाँ। तोला पहले से जानत हों मैं, हाँ। काला जानत हस? 4 घंटा होगे, 4 घंटा। हाँ। एकरे तोला मैं ओगरत हों। ओगरे हस? हाँ। हाँ। अभी आत हस। हाँ। हैं? अब बोलत हस, सियान कबे तो जाहूँ, अउ सियान नहीं कबे तो नहीं जाहूँ। सियान बन के आए हों तो सियान नहीं कबे तो जाबे। तो मोला धोखा नहीं देत हस ते? कोन धोखा देत हे? हाँ। मैं धोखा देत हों? तो? कि ते मोला धोखा देत हस? वो कैसे? हाँ का? हालांकि लेट में मैं आए कि नहीं? हाँ, आए हस। तोला धोखा दे? नहीं। अब मैं सियान बन के अगर आए हों अउ ते मोला सियान नहीं कहत तो मैं धोखा नहीं खात हों। अच्छा। हाँ? मोला धोखा देत हस कथे। मैं नहीं कहूँ। हाँ, मैं नहीं जाऊँ। मैं का इधर मांगत मांगत रेंग दिहूँ। मैं नहीं कहूँ। मैं नहीं जाऊँ। हाँ, जा। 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 ते जा ना जी लड़की ते जा रे यार। जा तो हन। मोटर रही तो मैं चल दूँ। हाँ, जा। नहीं जान, जा। सियान बन के आए, तेला सियान नहीं कबे तो जाबे। बड़ा अड़चन कर दिस। अब एला सियान नहीं कहूँ तो ये जाए नहीं। अई जाही नहीं तो मोर काम नहीं बने। अब मोर काम नहीं बनही तो मोर दई खिसियाही। अब बोलना च पड़ही। टूरा सित्तो रेंगत हे का रे? इंदल! ओए! सित्तो रेंगत हस रे? हाँ। अउ कैसे खड़े हस? अउ चिल्लाए तो खड़े हो गए हों गा। अच्छा, चिल्लाए तो खड़े हो गए। हाँ। आ बोलूँ, आ। हाँ, ले बोल। हाँ जी। हाँ, बोल ना जी। हम कहाँ जात हन जी? हमन वो लड़की देखे जात हन। हाँ, तो लड़की देखे जात हन, ते जगह में नहीं बोलहूँ यार। कोन जगह बोलबे? रास्ता में बोलहूँ तोला। तो ई जगह नहीं बनत हे, तो वो जगह बनही। ईच करा कहो। अभी? हाँ। एशिया। एशिया में, एशिया हो। आन में तो रान में। कैसे बोलों रे तोला रे? मुंह फोर के बोल रे। ए सियान! ओए! आ जाबो। हाँ, चल बेटा, चल। अब बेटा कथे? वाह, सियान कबे तो बेटा नहीं कहूँ। अभी तोला उसास लागिस। तोला गरू लागत हे। गरू लागत हे। चल। चल। कहाँ जाना है? आए, पदमपुरी। देखे हस? हाँ, देखे हूँ। कहाँ गे रहे तेरे? वाह, वो गांव में गे रहे, दू बार चल दे हूँ मैं। ऐसे? हाँ। और लड़की के घर? अब घर ला थोड़े देखे हों गा। हाँ, तो किसे रेंगात हस? बगल में रेंगात हूँ। बगल में रेंगात हे। हाँ? चल, अता पता। अता पता बताई जब बीच गली में है कहीं। हाँ। जब ये तकदीर रूठ जाती है, डोर चाहत की टूट जाती है। मुद्दतें गुजरी जिसको मिलने में, एक पल में वो छूट जाती है। या खुदा तुझसे अर्जी लगाऊं, या खुदा तुझसे अर्जी लगाऊं। ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, न करूं याद ना याद आऊं, न करूं याद ना याद आऊं। ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं। अपार, क्यों कहूँ मैं उसे बेवफा, मेरी किस्मत में की वो जफा, क्यों कहूँ मैं उसे बेवफा। अरे बेवफा, अरे बेवफा, तेरी बेवफाई का कोई गम नहीं। अरे बेवफा, तेरी बेवफाई का कोई गम नहीं, गम तो इस बात की है कि तेरी मोहब्बत में दम नहीं। लिखा किस्मत का कैसे मिटाऊं, लिखा किस्मत का कैसे मिटाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, मैं करूं याद ना याद आऊं, तू याद ना याद आऊं, ओ मुझे मैं उसे भूल जाऊं, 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 ओ मुझे मैं उसे भूल जाऊं। इंदल, हाँ? ये तो बस्ती दिखत हे। हाँ, इच गाँव हरे। इच गाँव हे? इच गाँव हरे। मोला विश्वास नहीं लगत हे। अरे, आ गे हँव यार, दू बार जानत हँव। नहीं, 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 नहीं। अरे, इच गाँव हरे। कोई जगह साइन बोर्ड टंगाय होही, ते पढ़ ले, ओकर बाद। Sign board? हाँ। वहाँ तो लिखाय हे। का लिखाइस हे? नहीं देखत हस? ये गाँव तो हे गा। प। प। The. The. म। म। प में ऊँक मात्रा पे। हैं? र में इक मात्रा रू, हाँ। पदमपुरी। अच्छा। इच हरे। इच हरे। कैसे फरक पड़त हे? कैसे फरक नहीं पड़ही? काबर पड़ही जी? सियान कहे ने। या। पढ़े लिखे भी सियान बोलहूँ तोला? सियान ला सियान नहीं कहे तो फरक नहीं पड़ही। सियान। ओए। कहा नहीं सकत, आधा ला मार देथे। ओला छोड़बे। सियान। ओए। प, द, म, पदम। पदम। प में ऊँक मात्रा पू। पू। र में इक मात्रा री। री। पदमपुरी, फरक पड़िस? अच्छा, सियान बोलहूँ तो? फरक नहीं पड़े। अउ नहीं बोलहूँ तो? हाँ, फरक पड़ही। अता पता? अता पता, बीच गली चबूतरा रा। देखत हँव, इच चबूतरा गली इच। हाँ, ई घर हरे। ई मुहाटी हरे। ये तो खुला हे कत रे? हाँ, खुला हे, पेल। ए! पेल ना रे। अब पेलबो त तो देखही। अरे पेलबो त तो देखही जी। अरे कैसे का? वाह। तुमला मार खवाबे का? हैं? मार खवाबे? खाबे? अब खाबे कथे? खाबे तो खवा दूँ। हे बेटा, हैं? देख, ये गाँव बर अनजान हन। अनजान हन। ये गाँव के, ये घर के आदमी बर अनजान हन। अनजान हन। ये घर बर अनजान हन। अनजान हन। तो एकर दरवाजा खुला हे, तो हाँ। फसरंग ले पेल देबे। तो काकरो दरवाजा खुला रही, तेकर सामने में खड़े रहबे। चोर चोर करके मारही। ए, कोन चोर चोर कही? वाह। तो हमन चोराए का जात हन। तो चोराने वाला किसे जाथे? चोराने वाला किसे जाथे, नहीं जाना? घुच। चोराने वाला ऐसे जाथे, देख। सीखे हस का रे? देखे हँव। हाँ। हम दगत दगत जा। अरे, तो जान देना, ले खड़े रह। 15 दिन ले खड़े रहने के रहा। मैं खड़े रहने का तो हमर बाप। हाँ, कैसे कहे बेटा? बेटा क्या करे? अब बाप कहे तो। बाप कहे दे? अब बाप कहे तो। नहीं देख, हैं? कोई भी अनजान आदमी के घर ले जाबे, हाँ। तो कहीं ना कहीं आवाज देना पड़थे। का आवाज देबे जी? चिल्लाबे जा। हैं? चिल्लाबे जा। चिल्लाए बरे? हाँ। हाँ। चिर्र। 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 ए चिर्रा! काय मुसवा? काय मुसवा? चिल्लाबे जा, कहत चिर चिर करत हे। तो चिल्ला कर कैसे चिल्लाओं? नरिया रे। नरिया? हाँ, नरिया। ओ, तो नरिया बरे, नरिया नहीं कहते? हाँ, नरिया। ए, कते तोर थाला चिरे खात हे? हाँ, तो कैसे नरिया? या, या करत हे। कैसे नरिया? म्याऊं, म्याऊं करो, बैं करो। अरे बैरी। हाँ, कैसे नरिया? चिल्ला कहे तो नहीं समझे। हाँ। नरिया कहे तो नहीं समझे। हाँ। बला। बलाए बरे? हाँ। हाँ, तो ओला पहले नहीं कहते, बला की क्या? सियान बन कैसे जाना था कहा था? हमें का, मैं का जानों, बलाए बरे। बला, बला, बला। बला थोड़ा। बला। आ। आ। या। आ। आ। ए! जा। का हे? कोला आ, आ करत हस? तो कैसे बलाओं? बलाथे तला जा कथे। बलाथे तला आ, आ। नहीं कबे, जा कबे। वैसे नहीं कहा तो मैं, हाँ। कैसे? मुहाटी के पार दो हाथ बाद में। हाँ। खड़े हो जाबे। हाँ। और ओकर बाद का बोलबे जाने? का बोलूं? ए घर के मन घर में नहीं हो का वो, कबे जा। ओला पहली नहीं कहते, चिल्ला, नरिया, बला करत हे। मैं जानत हे कहा था। जानत हे कहा था। ए घर के मन घर में नहीं हो का वो? ए घर के मन। आई कोन हो रे? ए, साला हमर बाप हर रे निके हे। यह रे कल हबरान हस रे? ए! मोला रे कही? मोला रे कबे? तो मोला रे कही? नहीं, मोला रे कबे? हाँ, तो मोला रे कहाथे तो। देखे। हाँ, देखे, तोर बुद्धि हे। तोर बुद्धि। हाँ, भड़ंग ले पेले रहे, कोन अस गा कहे रहतिस। अरे, आवाज ला सुनत हे, तो कोनो रे कहाथे। हाँ। अंदर घुसे रहते, जुड़िया रथे। नी सुनत हे तो रे कहत हे। अउ देखे रहे कोन अस गा कहे रथे, काय गा कहे रथे। हाँ। अउ नी देखत हे तो रे कहत हे। सगा हन कह दे। सगा। हो। सगा हन वो। अइसा कथो रे, हमन तो खुदे चटनी में खाए हन, तोला कहाँ के साग देबो, भाग चटहा। ए चटहा। मोला चटहा कइसे कथे? अतकी दूरिहा ले हमन गाड़ी मोटर चढ़ के आने कर घर साग मांगे ना आए हन। साग मांगे बर कहत हे। सगा हन वो कहत हों, तो हमर घर साग नहीं पुरिस हे, हमन खुद चटनी में खाए हन, तोला कहाँ के साग ल देबो रे चटहा कहत हे। अइसे घर में ते रिश्ता करबे? हैं? मेहमान कह दे। मेहमान? हाँ, नहीं समझे रही, मेहमान कह दे। अउ अभी कुछ कही था मैंने, ठाड़ नहीं हों घर में, भागहूँ मैं। काबर भागबे? मेहमान हन वो। अई कहाँ के मेहमान हो रे? तोर ददा ला ठेंगिया रे, या, या, या। अरे, ओकर ददा ला कब ठेंगिया रे? यहाँ जे हम बेईमानी, हमन काकरो बेईमानी करे हन, हमन बेईमान हन। अइसने घर में डौकी दाई भेजी। डौकी दाई? हाँ। ये बाबा कोन ला डौकी दाई कथस रे? तोर दाई ला। हैं? डौकी दाई कथस? ए, तोर दाई हमर डौकी दाई नहीं होय। तो कब ले ते शुरू करे हस? ए, कब ले? हाँ। ए, नानपन ले। ओतकी दिन ले डौकी दाई कथस? हाँ। अब मोला पता नहीं है। हाँ? ठठा दिहों का बेटा ला रे? काबर रे? काबर रे? काबर ठठा दे? डौकी दाई कथे? हाँ, का कथे? अरे, ते मोला काय कथस? काका। अब मैं तोला काय कथों? भतीजा। अब मोर दाई ला काय कबे? डौकी दाई। रे! हाँ? डोकरी दाई। अरे, मैं का कहत हों? डौकी दाई तो। देख ना, मेहमान हरो, कहाँ के बेईमान अस कहत हे। चल, दूसर कहाँ जाबो। अरे, लड़की के दुकाल हे यार। दुकाल हे? दुकाल नहीं यार। बेटा। लड़की के दुकाल नहीं, चल। मोर माँ गारी देही। तोर माँ गारी दे, त मैं का करहूँ जी? अब एक शब्द बोल दे। अब का बोलों मैं? पहुना ठाकुर। पहुना ठाकुर। दोनों के कोई ला समझही? हाँ। अगर नहीं समझही ना, भागबो। हाँ। पहुना ठाकुर हन वो। अई कहाँ के कनवा कुकुर रे? तोर बुड़गी छेल ले चाबे रहिती कनवा कुकुर। ए कुकुर! काय रे भूली? मोला भूली कथे। पहुना ठाकुर हन वो कथों, कहाँ के कनवा कुकुर अस कहत हे। चल जा, दूसर कहाँ जाबो, चल। चल। एक घर में नहीं बने, चल। नहीं। ए दूसर का, ए, अइसने आदमी सगा पहुना आए हन, तेला कनवा कुकुर का बेईमान कहि दिसने, रे कहि दिसने। एक बात, चटहा वो कहत हे। एक बात बोलों बेटा। हाँ। सियान बन के ते आए हस। सियान बन के आए हस। अउ सियान के का काम होथे? सियान के? कहीं बात होय ओला सहे ले के चलना रथे। चलना रथे। तो एक शब्द अउ बोल दे। अउ का बोलों जी? अगर नहीं समझही हाँ। अउ नहीं बोलही कुछ, हाँ। तो जाबो। चल। हाँ। का बोलों? आवाज कइसे जात हे? आवाज, लड़की आवाज जात हे। लड़की आवाज हे। तो अइसे तुमन घर में खुसरे खुसरे बात करहू, धन बाहर निकल के देखिहौ वो कबे जा। अइसे? हाँ। अउ नहीं निकली तहाँ भागबो। अइसने घरे के अंदर ले खुसरे खुसरे गोठियाहा कि अंदर ले बाहर निकल के देखिहौ वो। अई, कोन अइसे कस लागत हे? हाँ, नहीं आए के भूता रे। अई, भूता हे का, दरवाजा खोलत हे। हाँ, खोलो। अई, अई कोन ओ गा? अई कोन ओ? अई कोन ओ गा? आदमी हन। आदमी तेला जानत हँव। कइसे आए हो? मोटर में। का काम में आए हो? हमर काका के काम हे, काली तीन नहान में जाहूँ। का काम में आए हो गा? काका के काम हे। का काम में आए हो? सगा हन, सगा। अई सगा हे? नीचे घर कइसे लड़का मन कस दिखत हे, लड़का हे धुन लड़की हे? ये दे सगा पानी। हाँ। पाँव परत हों सगा। हाँ, खुशी रहो। अई सगा। हैं? मोर मुड़ कइसे गरु गरु लगिस सगा? अभी मैं भंवर माछी घनघनात भागे हे नी। त हमर घर तो भंवर माछी नहीं हे गा। नहीं, बाज मार दे, बौरा गे पेड़ में हवे, बारी कस धारे। एती आंग हे सगा। हैं? एती आंग हे। हैं? एती आंग, एती आंग। ये धा। हाव। ए सगा। हाँ सगा। तुम्हर पथरा मन कइसे खसमसात हे। बैरा चानी सगा। खल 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 खल, खल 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 खल। ए दे, ए दे लोटा, लेगो, आव तो। बतावा सगा। देखो सगा, अब्बड़ दुरिहा ले आए हन, अब हमन रास्ता में मौका च नहीं मिलिस, तो चाहा चाही ला बनाव। ले बनात हूँ। हाँ, जल्दी उला बनाव हे। हाँ। ठीक हे, कहि देबे तो जल्दी बनाही। बेटा, काका। कोन ला बेटा कहे यार? ए, काका कहे। बेटा कथस? काका कहे हों जी। हाँ, ले बोल। एक झन लड़की हे। लड़की हे? हाँ। कइसे रे? एक झन लड़की हे बे। कइसे? आगे पीछे, आगे पीछे? आगे पीछे कोनो नहीं। सियान सजन? अब घर में तो कोनो नहीं दिखी। कुछ नहीं? एक झन लड़की दिखी। अच्छा। हाँ। तो लड़की कइसे हे? कइसे हे? हाँ। ए, सुंदर के मारे, सुंदर के मारे, या कीरा, या कीरा परत। सुंदर के मारे कीरा परत हे, नहीं कहे सुंदर के मारे हीरा कस बरत हे कथे। हाँ, खीरा कस फरत हे, टेढ़ा, हाँ, मेढ़ा। खाबे? हाँ, अउ पानी वानी? पानी दिसे, पैर धोए हों, हाँ। पाँव परिसे। पाँव परिसे? हाँ। ठीक हे, सभ्यता हे। चाहा बनवाए हों, पीबो। तोला शरम नहीं लगे ना यार? कइसे? एकदम बेशरम आदमी हस तें। कइसे बेशरम? हैं? कइसे बेशरम? तें बेशरम हस। हाँ? हैं? हाँ? लेकिन मोर बेइज्जती होत हे। का बेइज्जती? मोर इज्जत ला बला हस। का इज्जत यार? हैं? का इज्जत? कहाँ हस? सगा हे। हाँ, सगा, सगा अउ खुद बोली ओला। हाँ। चाय बनाव। ओकर मन पड़तिस तो बनातिस रे। ओकर मन के बनाही, तेर कतका जहनी, कतका जहन। बेइज्जती करत हे। अब कहि देबे तो जल्दी बनाही। अच्छा। ओला सियान मन कथे, मांग रे मुँह खा। त मांगत हस। तो खाना पीना में शर्माबे? शर्माबे? बेइज्जती करत हे मोर। ए, तो तोला पीना हे कि नहीं? हाँ, मैं तो चाय बिना रह नहीं सकंव बेटा। हाँ, तो बस। एक कप अमरबे। अमरिहंव? मोर बर। मैं भीमसन हंव। नहीं रे। आन देबे। हाँ, ला देबे, ला देबे। रुक, रुक। जा। सगा? हाँ सगा। आव तो। बतावा सगा। अब दू बेर आ गेंव तोर घर में, तोर घर में दू बेर आ गेंव, तोर घर में देखेंव तो तोर आगू पाछू लोग लइका सियान गंवार तोर कोनो हे कि कइसे? ए दे ना, मोला सरपंच राखिस हे सगा। हैं? सरपंच राखिस हे। सरपंच राखिस हे? हाँ। ए, त सरपंच राखिस ते उबड़ा परबे। गलत घर में भेज दिस डौकी दई रे। सरपंच राखिस। काका? काय? गड़बड़ तो होगे जी। का होगे रे? ओला तो सरपंच राखिस हे का रे? हाय? सरपंच राखे हे। त सरपंच राखिस ते उबड़ा परबे। मोर दे ले कोई गलत मैसेज दे दिस। बेकार होगे। बेकार हे। ओहो। चल, चल, चल। चल भागी। चल। ये घर में अब बात करत नहीं हाँ, नहीं, नहीं। अब पर के चीज में ते उबड़ा परबे। उबड़ा परबे। नहीं बने। हाँ। जाबो? हाँ। एक बात करी ना। का? आखिर तो भागबो। हाँ। तो चाहा ला बनवा देन, पी लेन, जाबो। पी लेन ना जे, चाहा जाबो। आदमी सर तो काय? बेइज्जती करावत हस मोर। ओहो, तो चाहा ला पी देन ना, 5 मिनट के बुता आय। इधर आ। हाँ? चाय पिए बर मरत हस। हाँ, त नी पी, बनवाए हन त कइसे करबे? त काबर बनवाए हस? हाँ, त पीबो कहिके बनवाए हन। हैं? पीबो कहिके। पीबो कहिके बनवाए हस? हाँ। देख बेटा, हाँ। कोई भी सगा, हाँ। काकरो यहाँ कहीं काम में जाथे। जाथे। अगर वो काम नहीं बनिस ना, नहीं बने तो? चाय तो चाय, पानी तक नहीं छुए। पानी तक नहीं छुए? हाँ। काबर नहीं छुए बताओं? काबर? पहली सगा जाबे, हाँ। बात ला चालबे, हाँ। बात ह नहीं फंसे ला, जात हन गा कहि ले, रुको चाहा बना देथन, पी के जइहो कथे। अच्छा। तो अउ नहीं पियाने के रेंगथे। हाँ। अब बनवा देन त छोड़ के जाबे। ए? हैं? हैं? तो बात ला ते नहीं चाले हस। मैं कहाँ चाले हूँ? काबर नहीं चालत हस? हाँ, चलनी खोजत हूँ। चुप! बातचीत चलनी में चालत हे। वाह। चल। वाह। तोला पीना हे ना? हाँ। अउ मोर संगवारी घर पियाहूँ, चल। अरे, संगवारी चाहा पिए के बात न हो यार, आदमी के जुबान होथे। मोनो घर में पियाहूँ। अरे, जुबान ते दार हन यार। अरे, सगा। ते काबर जुबान दे? ओ दे बलात हे, चाय ह बन गिस हे सगा, पी लिहा, तहां चल दिहा। देख, बलात हे। मतलब पीबेच करबे ते। नहीं पीबो जी, बनवाए हन तेला। जा रे चटहा जा। अउ ते कहाँ जाबे? मैं जात हूँ, गाँव के मुड़ी में रहिहूँ। ए, मुड़ी में नहीं रहबे। काबर? पूछी में रहबे, पूछी में। का होई तो? गाँव मर जाही। चुप! मुड़ी ह चपका नहीं जाए। जा। सगा? हाँ सगा। आओ तो। बताओ सगा। देखो सगा, जबान तो दे दे रहेन, अउ कहि भी दे रहेन बनाओ कहिके। अब तुमन एक ठा बात होते में दिल ह टूट गे सगा, अउ चाहा वाला नहीं पियने, कोनो बला के पिला दूहू, हम जात हन। ए दाई, तोला का बात कहे हंव सगा? एक ठा बात कहे हस वो। हम कछुच नहीं कहे हन दाई। ए, कहे हस? नहीं कहे हंव सगा। कैसे नहीं कहे हस? नहीं कहे हंव। देख, तोर घर हम सगा आए हन, अउ तोरेच बर सगा आए हन, अउ तोर मुख से तिहीच हर बोल दे, मोला सरपंच राखिस हे, तो राखिस ते उबड़ा परबे। हाँ सगा, उसने थोड़े कहे हंव सगा। कैसे? ए दे जब मैं छोटे से रहेंव ना। छोटे से रहे ना। तो मोर माँ बाप मर गिन। कहाँ राखे रहे तो सरगे? नितका जगह में नहीं राखथे। मेरे माँ बाप ला सरोत हस। उसने थोड़े कहाथंव सगा। हाँ? ए दे जब मैं छोटे से रहेंव ना। रहे ना। त मोर माँ बाप गुजर गिन। का में कुचर दे? ए भैरा ए काऊ। ते कैसे लग के माँ बाप ला कुचरथस? हैं? उसने थोड़े कहाथंव सगा। हाँ? हाँ, ओकर आधार में हों सगा। ओकर आधार में हस? हाँ। हमन बना के राखिस हे कहत हन। नहीं बनाए के? नहीं बना के सगा। ओहो, छरिया के राखे। काका। काय? बन गया। बन गया तो पी। ए, भात बन गया। भात बन गया? भात बन गया। फिर किस बात ल बनाए ते? ओला सरपंच कैसे राखिस हे? हाँ जी। हैं? तैं मोर जगह आके बोले, हाँ। काका, ओला सरपंच राखिस हे। हाँ। मैं समझेंव सरपंच राखिस हे। राखिस हे तो कैसे राखिस हे? कैसे राखिस हे? बचपन में ओकर माँ बाप खतम होगे, अनाथ होगे। ओहो। अनाथ होगे तो गांव के सरपंच कहे, गांव के बेटी बहिनी अनाथ होगे, एकर आघू पाछू कोनो नहीं हे। समझदार हे, हाँ। ओकर बर राशन कार्ड, ओकर बर आधार कार्ड, ओकर बर घर बना दे, ओकर दुख सुख में साथ देथे, ओकर आधार में हे का रे? तो ये बात ला तैं सियान बन के आए हस, हाँ? तोला समझना चाहिए। मैं तो नहीं समझेंव। हाँ। ते तो बुजुर्ग सियान हे, तोला समझना चाहिए। मैं पूछेंव? मैं ओला पूछेंव? हैं? काकरो गलत हे? नहीं होय। चल। हाँ, चल। लेकिन ना, आप पीबो। जब तक के बात के फैसला नहीं होही, हाँ। हाँ नहीं में जवाब नहीं होही, तब तक मैं घर अंदर नहीं जाऊँ। नहीं जात। ई जगह रहूँ। हाँ, रुक। जल्दी लाबे चाय। हाँ, ला देत। सगा? हाँ, सगा। बन गे? बन गे सगा। हाँ, देव, पीबो, देव। हाँ। हाँ, देव। गरम हे कि तिपत हे? एकदम गरम हे सगा। हाँ, एकदम गरम हे तो देव, तिपत ला नहीं दूँ। अभीच्चे गैस ले उतारे हंव। अगवा गरम हे ना? हाँ। हाँ। ते आदमी ला मारबे का, वो गरम हे का, ते साला मुंह में लेत के चट्ट करत हे। अइसने में मर जाबे आदमी ह। क्या करोगे, गाड़ी का गियर खराब हो गया है। अरे 9 बजे गाड़ी पहुंच जाएगा, चिंता ना करो। दो बोरी आलू उतार दो तो साथे साथ एक आध बोरी गोंदली उतार देना है। खलासी टायर चेक करो। चारों चक्का चेक करना है। काय करत हे कथों? हवा कम होगा तो डाल देना। हो गया चेक। अरे 9 बजे पहुंच जाएंगे रे। सगा? हाँ सगा। अउ हवे? अउ थोड़ा से बचे हे सगा। एक झन आवे दव। हाँ। एक झन, एक झन। अउ एक झन हे। काका? काय? धर चाय पी। चाय? हाँ, चाय पी। चाय। पी। ते पी पहले। हाँ, मैं मोर चिंता नहीं करना। पी, पी। कैसे चिंता करूँ? ओहो, मैं जात आत हों, बाहर में खड़ा, मैं घर पी लूँ, ते पी। सुन। धर पी गा। जब मैं घर से निकले हूँ, हाँ। हैं? हाँ। तो मोर दाई का बोलिस जानथस? का बोलिस हे? बेटा, तोर भतीजा टूरा ल ते लेगत हस। लेगत हस। पहले तोर भतीजा टूरा ला पेट भर खाना पीना तोर नजर के सामने में खिलाबे, ओकर बाद ते खाबे। अच्छा, त मोर चिंता करत हस। हाँ, तो चिंता करना पड़ी। मैं तो बोलत हूँ यार, ते पी त हमें बाद में। नहीं, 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 नहीं। पी गा। एक बात बोलों? हाँ। हालांकि अभी ते मोर सियान बने हस। हाँ। लेकिन ते मोर लइका हस। लइका हूँ। मैं तोर बाप हूँ। बाप हस। लइका खड़े रही, बाप पी, पी। हाँ, मोर चिंता नहीं कर गा, ते पी गा धर। पी ना जी। पी ना यार। नहीं पियस। नहीं। तोला एक बात कहूँ। हाँ। हालांकि ते मोर बाप हस, हाँ। लेकिन अभी मैं ते मोर बेटा बने हस। मैं तोर बाप बने हूँ। अउ बेटा हर खड़े रही, बाप हर पी, पी। पी। हाँ, अब लाबे जा। हाँ। सगा? हाँ सगा। अउ हवे? अउ तो नहीं सगा, खतम हो गे। खतम हो गे? हाँ। ओहो। ले, 5 मिनट लगही। नहीं लागे, नहीं लागे, नहीं बनाओ ने। कतका बेर बना हा? नहीं लागे। काका? काय? यार। है? जो चल देते। रहे ला त दी, हाँ? एक कप बना रहिस हे। दू कप बना रही। तो घर में ते मैं पी डाले रहे। देखत हस? तोला तो कहे गा पी गा, पी गा कि नहीं पिए, वही बात ला बोलते नहीं आते, हाँ। हाँ, मैं कहूँ ना, मोर चिंता मत कर। मैं रह नहीं सकूँ। ले, ते एक दिन नहीं पिए, नहीं मर जात। का? एक दिन नहीं पीबे तो मर जाबे। नहीं मरो। हाँ, चुपे रह। सगा? हाँ, सगा। अउ जोन विषय बर आए हन, तेला बताबो तो जानहूँ। हाँ। हाँ, तो वो गहरा गोठ ला खड़े खड़े नहीं गोठियाओ, बैठ के गोठियाते हैं, बैठो। बैठ के गोठियाते हैं वो, बैठो। होली राग राखे हो? डार दाई, नहीं, होली राग ला का करबे सगा? तो बैठ ना वो। तो होली राग ला का करबे? वो बैठ ना, बताहूँ का करहूँ तेला। मार होली राग मंगवात वो तो बैठ ना ता। देख, अब मोर आगू में ते बैठे हस, अउ तोर आगू में मैं बैठे हूँ, तो मोला कैसे लागत हे? कैसे लागत हे? मोला फूके बर बलाइस हे कस लागत हे। ओकरे बर होली राग मांगत रहे। तो बात ला चालो। चालो। तो इसने बैठे रहिबे, गोड़ हाथ ला लमाबे। ए, देखे, नहीं, मैं गोड़ हाथ ला काबर लमाहा? तो उठत काबर ते हर वो? त नहीं, त मैं गोड़ हाथ ला काबर लमाहा सगा? वाह, त ते नहीं समझे। नहीं समझे। देख, अभी तोर घर में तोर माँ बाप रहतिस, तोर घर बुजुर्ग सियान रहतिस, तेकरे का आके कतेन का कतेन, ए देख सियान, तोर घर में हमन अतकीच बर आए हन, तोर घर में एक फूल के सुगंध ला पाएन, वो फूल ला के देखेन त हमन पसंद कर डारे हन, अउ फूल ला मांगत हन, देबे का कतेन, अउ फूल काला कथेन? लड़की ला। अउ लड़कीच करा बात करना हे, तोला सियान मन कथे, हाँ वो नोनी, ते इसने बैठे रहबे कि कोनो गोड़ हाथ ला लमाबे, बर बिहाव के जाबे, ए दाई किसे लमाहा कथे। त बने सही सगा ही ना, त चल दिहे सगा। हाँ, तो बने सही तो हमन हन। काकर बरे सगा? काकर बरे? हाँ। मोर बेटा बरे। तोहर बेटा कैसने दिखथे? मोर बेटा कैसे दिखथे? हाँ। तो मैं कैसे दिखत हूँ? तुमन तो दिखे बा बड़े घर के दिखत हो। हाँ, तो मोर बेटा भी बढ़िया घर के। तभो ले एक बार देख लूँ सगा तोहर बेटा ला। बेटा ला? हाँ। नहीं, टूरा हर आए हो, गली में खड़े हे, लचकुरहा हे, अंदर आत नहीं हे। त घर अंदर बुलावा ना। हैं? घर अंदर बुलावा। देखबे? हाँ। अउ नहीं देखे ले नहीं बने? नहीं बने। ए, मोला तो देखाथस वो। नहीं बने सगा। तो देखेच लागही। देखेच लागही। मरन हो गे। ओ बेटा डढ़ियारा हे, दूझा हे, पसंद करही कि नहीं करही, अउ नहीं देखे ले नहीं बने कहत हे, अब बुलाना त पड़ही। काका, चल। काय करथे जी ते? अब बात ला चालत रहे ना बैठे बैठे बोर हो जात हूँ मैं। अरे पगला, बात ला फरी करत रहे हूँ। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। तो काकर बरे कही? तो मोर काका बर नहीं कहते बेटा? मैं तो कहे का मोर काका बरे कहे। हाँ, हाँ। मोर काका बरे कहे त मोर चेहरा ला देखी। अच्छा। एकर उमर हे तो अतकी दिखत, ओकर काका के उमर कतक होही के। हाँ, सर। सोच में पड़ गे। मैं कहे सोचत त इसने नो हे, जनम बर मैं बड़े हों, नाता बर ओहर बड़े कहे। अच्छा, अच्छा। ओकर ले कतका के बड़े हों, लेकिन काका कथों कहे। हाँ। तो तुम्हर काका ला बुलाओ, मोला देखही अउ महूँ देखहूँ कहिसे, चल। भलाई से? हाँ, भलाई से चल। देखे, देखे, देखे बा? हाँ। वो घर में जाही त मोला देख लिही। हैं? घर में जाही नहीं, मोला देख लिही। घर में जाही त देखही? हाँ। ये पागल हे कि बइहा हे गा? अभी देखे बर बलाथे तो घर में जाके देखही कथे। अरे इकरे देखे बर बलाथे, चल। नहीं जाऊँ मैं। ए, चल ना जी। नहीं जाऊँ यार। अच्छा बात करता तो। तो काबर आहे नहीं हे? एक बात पूछत हों तोला, अगर सही बताबे, हाँ। तब ना जाहूँ मैं। हाँ, ले बता। लड़की ल ते देखे रहा। हाँ। अब लड़की ल देख डारे ते। हाँ। अउ मोला तो ते जानत हस बेटा। हाँ। हाँ। ये बता, लड़की मोला पसंद करही कि नहीं? मोला दम नहीं लागत हे। तोला दम नहीं लागत हे? हाँ। ते दो बार, पांच बार ले गए नहीं। हाँ। हाँ। तो मैं बेइज्जती हो जाहूँ। हाँ? मैं नहीं जाऊँ, चल। काला? नहीं जाऊँ मैं। हाँ गा, मैं कहा तो दम नहीं लागत हे, हो सकत हे ओकर में दम होही। चल। मैं नइ जांव। अरे चल ना यार। नइ जांव यार मैं। हाँ तो भागन चल इहाँ, का वो गोठियान नहीं ओकर करा। मोला शरम लागत हे रे जाए बर। शरम लागत हे? हाँ। ओला देखे बर? हाँ। आ ओला इहाँ ले घर ले जाबो कहे, शरम के मारे घर ले नइ निकल सकते हैं। शरम लागत हे, चल। एती आ। शरम लागत हे, देख, तोला देखे बर बलात हे, ते डहार ले जाबे, ए डहार ले जाबे, अंगना में खड़े होबे, हाँ। अंगना में खड़े होबे, वो लोटा पानी धर के आही, हाँ, तो आबे। लोटा पानी धर के आही, त तोर नजर ओकर नजर मिलत के खीस कर देबे। हाँ। जानथस? हाँ। खीस करे बर? हाँ। अच्छा, ले तो खीस कर। कइसे खीस करथस? मैं लड़की हूँ, चल, ओकरा जानना रे। चल। मोला देखे रे? हाँ, देख डरे। हाँ, ले खीस कर। खीस। हाँ। तोला तो बेंदरा हे कही रे। हाँ, तो खीस करे बर कहते, खीस। ओइसने खीस करथे। तो? चल, ते पानी लेके आ। मैं लड़की बनहूँ? हाँ, ते लड़की बन। चल, पानी लेके आ। देखे रे? हाँ। चुप! ओला खीस कथे? खीस। मुस्कुराना। अरे खीस, खीस, ओला सियान मन कथे, हाँसिस ते फंसिस। हाँ। ते खीस करे, अरे खीस चेहरा दिख जाए। मुस्कुराना कथे। ए, खीस। चल, एमे रुक। भेजत हँव मैं, हैं? ए, सगा। हाँ, सगा। ओ टूरा ल बुला देहूँ, अंगना में खड़े हे। जाओ, लोटा पानी लेके जाओ, देखू। हाँ। खीस करबे, खीस। हाँ। जा देखू, हाँ। खीस कर रे, खीस कर रे। देखो सगा। कहाँ देखे सगा, ओ तो अंते मुँह कर दिस। अंते मुँह कर दिस? ता? अरे। ए! काय? तोला का कहे रहेंव? खीस करे बा? यार खीस करही। हाँ गा, मोर बाप, मैं देख डारे ना। हाँ गा, ते देख डारे, तोला देखिस ने। काबर नइ देखिस? आदमी के काला देखथे? चेहरा ला। ई पीछू ला देखही? नहीं, वो घर ले निकलिस ना। हाँ। ओकर बाद मैं देखे हूँ। तो आथे। हाँ। अब देखही तो खीस करहूँ, तब देखही तो खीस करहूँ। हाँ। कतको बेरा नइ देखिस मोला। हाँ, तो लोटा पानी मढ़ा दिस हे तो लोटा तो कतका बेरा तक खड़े होय यहाँ? हाँ, त ई के रुक। आऊ। हाँ, लोटा ले बर देखिस नहीं, एकरा रुके रह। नहीं भागबे, खीस करबे। सगा? हाँ, सगा। अब बला देहूँ, जाओ देखू, जाओ। खीस, खीस, दांत ला नहीं देखा रे, खीस। खीस, देखे? देखो सगा। हाँ, देखे हो सगा। हाँ, कैसे? लड़का तो मस्त हे। मस्त हे। सुंदर रूपत भी बढ़िया हे। बढ़िया हे। लेकिन एक ठो बात हे सगा। का बात हे? ओकर उम्मर कतक हे सगा? उम्मर कतक हे? हाँ। अब उम्मर ल पउर देखे रहे वो। एसो कतक हे तेला मैं का जानों? काका? काय? आ तो। देखा? रे! हाँ, रे! हाँ, रे! हाँ, ठीक हे, उमर ठीक हे रे। उमर ठीक हे। सगा, उमर ठीक हे, सो जमात हे। उसने थोड़े कहात हों सगा। हैं? एदे जब तोहर बेटा देखेंव ना, हाँ? तो कोन्हू तन ले वो शादी करके आने रहिस, उसने दिखत हे। शादी करके आने दिखत हे? हाँ। शादी का उमर, शादी करके नहीं आने के। उमर काबर जादा हे बताओ? मोर एके ठन बेटा हे। एक ठन बेटा हे, पढ़ लिख के तैयार होइस, चल बेटा तोर शादी कर दूं कहे, नहीं बाबूजी अतका पढ़े हों, जब तक नौकरी नहीं पाहां तब तक शादी करो नहीं कहिस। तोर मन हे कहे, एसो नौकरी पाही, पउर नौकरी पाही, परियार नौकरी पाही, नरियार, कभूच नौकरी नहीं मिलिस। ओकरे बर उमर जादा हो गे। देखे? काय? जान डारिस। काला जान डारिस? हाँ, लड़का तो बढ़िया सुघर ऊपर में हे, हाँ। बढ़िया हे, मस्त हे, हाँ। लेकिन ओकर उमर हर जादा। अच्छा। उमर बोलिस, त ए जगह खड़े रहे, त ए जगह ले हो। हैं? अउ मोर मुंह ले चबक के दांत ला देख के, ओहा मोर फजीता करत हस। तो उसने तो पूछत हे, ओहर का, ओकर उमर कतक हे? अरे, सोचना चाहिए। हैं? आदमी के उमर का में पता चलथे? चेहरा में। अउ गरवा बैला के उमर हे? दांत में। तो तोर सामने में मैं खड़े हों, हाँ? तो मैं गरवा के बैला हों रे? पाछू कर। कहते तो भैंसिया से। चुप! भैंसिया से कहते। गरवा के बैला कहते नहीं देखा था मैं। दिमाग खराब करथे। एको बार शादी करे हो का कहत हे? तो हाँ नहीं कहते बेटा। हाँ कहे ले चाहिए। मत जाए, लेकिन मोला झूठ बोल के नहीं लेना हे। अगर झूठ बोल के ओला शादी करके लेगहूँ, हाँ। तो आस पड़ोस के मन बोलही कि ये लड़का दूजा हे। हाँ। तो ओकर मन खिसियाही। तो बता दो। जा। सगा? हाँ, सगा। मैं जिंदगी में लबारी नहीं मारों, लेकिन एक ठे लबारी मार के चल देंव तो ले पेट भीतर लबारी कहते निकाल दे, निकाल दे के फिर के आगे। अउ वो का लबारी हे? एक बार शादी करके लाने रहे। देखे, हम तो तोहर बेटा देखेन तब जान डारेन सगा। जाने ना? हाँ। तो शादी करके लाने रहे, लेकिन वो हर नहीं हे, ओला छोड़ दे। लिखा पढ़ी सब हो गे। वो तलाक देवा गे। तलाक देवा गे? हाँ। एक ठा बात हे सगा। का बात? तोहर बहुरिया बन के जाए बर जाहां, हाँ। लेकिन मोरो एक ठा शर्त हे। का शर्त हे? तोहर जमीन कतक हे सगा? जमीन? हाँ। 100 एकड़। 100 का? 100 एकड़ जमीन, एक सीर जमीन हे। बाप रे, 50, 50, 100 एकड़। हे भगवान, कोई भी मोला लड़का देखे ल आथे कि लड़की के दई बाप नहीं के ठुकरा के चल देथे। ओ सरपंच आज के दिन लगही, अउ बिन दई ददा के लइका हरों, ओकर ले एक ठा दिमाग लगाथों। सगा। हैं? तो जमीन कतका के हे सगा? 100 एकड़। 100 एकड़। 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ना मोर मुड़ में चढ़ा देव। 50 एकड़ जमीन तोर मुड़ में चढ़ाबो? हाँ। हमन दुनों झन सकबो? साला गांव भर ला बलाबो, ढिसमिल नी उठे ने। अउ 50 एकड़ ला मुड़ में चढ़ा सकबे? उसने थोड़े कहाथों सगा। हाँ? एदे तुंहर 100 एकड़ जमीन में के ना, हाँ? 50 एकड़ जमीन ना मोर नाम में लिखा पढ़ी कर दहू, तब तुंहर बहुरिया बन के जाहूँ, नहीं तो नहीं जावं। 50 एकड़ जमीन ला तोर नाम में लिखबो त ते जाबे? हाँ। तोला पढ़ा लिखा हो कहते, ते तो सफा मुरुख आदमी हस। अब मैं का जानों गा? अउ जमीन पूछी तो संपत्ति के लालच करथे के 100 एकड़ के दे। अब कोन जन ओकर जमीन आधा ढिसमिल हे कि आधा एकड़ हे, मोला का पता। फंस के मर जाबे इसने में। ए काका! हाय। हमर जमीन कतक हे जी? अच्छा। हाय? जमीन कतका हे? हाँ। दो भाई के एक बेटा। एक बेटा। तोर बाप अउ मैं। हाँ। एक झन हमर लइका। हाँ। अउ हमर कतका अकन ले जमीन जायदाद हे, तेला नहीं जानत हस तें? कमान गे हो। जा। गेरी खेल में जा, गेरी। तेज कमात हस, तेज खात हस। तेज खात हस। के बता ना। 50 एकड़ हे। हाँ? 50 एकड़। अब 50। नहीं, 350। हाँ, 350 में बन गे, चल। 350 में बन गे, जान दे। 350 में बनही। जमीन ला पूछे अउ 350 में बनही कइसे बोलत हस? ते तो कहे एक बार शादी करके लाने में बता दे कहिके। हाँ। बता देंव। तो? तो वो जमीन पूछिस। हाँ। जमीन पूछिस तो मैं संपत्ति के लालच करथे कहिके 100 एकड़ के देंव। फिर झूठ बात। तो 100 एकड़ केहेंव तो कहथे 50 एकड़ जमीन ला मोर नाम में करहूँ तो जाहाँ कहथे। का? 50 एकड़ जमीन। 50 एकड़ जमीन एकर नाम में करहूँ तो मोला बिहारे चाही। हाँ। मैं नहीं करूँ। नहीं करस? नहीं करूँगा मैं। काबर उठा के ले आनही? उठाने वाला सवाल नहीं है। हाँ। अरे तेज कमाबे, तेज खाबे, नाम में चढ़ा देना जी। मानत हूँ। हाँ। लेकिन अभी मोर माँ जिंदा हे, मोर सियान हे वहाँ। हाँ। अउ एक शब्द बिना पूछे एकर नाम में 50 एकड़ जमीन ला कर दूँ। अरे तोर दई ला पूछे जाबो। चल। मैं नहीं जाऊँ। काबर नहीं जाबे? अरे जा ले नहीं आऊँ मैं। काबर नहीं आबे? अरे तोर दई बर मैं हूँ। ए! अरे तोर दई बर मैं हूँ। कुछु कही तो। हाँ, कुछु कही तो कहा था। हाँ, तोर दई बर मैं हूँ। ठीक हे, ते सियान बन के आस, हाँ। सियान के तोला जिम्मेदारी सौंपत हूँ। हाँ, हाँ। कहीं भी बोलही मोर दई, ओकर जवाब ते देबे। तोर दई बर तो मैं हूँ गा। फिर? कुछु कही तो रे। हाँ, ठीक हे, जा। हाँ, तोर दई बर मैं हूँ। सगा? हाँ, सगा। चढ़ा देबो। चढ़ा दूँ। एक ठो बात हे सगा। का बात हे? मोला बचपन के रखिस हे सरपंच हा। सरपंच हा? ओमन ला नहीं पूछा, ओकर मन के आशीर्वाद नहीं हे, तो कइसे बनही सगा? हाँ, तो कहाँ हे सरपंच? ओकर ले जावा, तुमन हा बुला के ले आना। तो कहाँ सरपंच हे वो? ए गांव के बस्ती में जाबे ना, हाँ। तो सरपंच हा कते कर हे कबे ना, हाँ। तो बता दिही। बता दिही। ओतका ना मैं तैयारी होके आत हूँ। हाँ, हाँ। हाँ। काका, काय? सरपंच जगह जात हूँ, सरपंच। सरपंच तक बात पहुँच गिस ना? ए, जमीन के बारे में पढ़ी लिखा नहीं करे। पढ़ी लिखा? पढ़ी लिखा। लिखा पढ़ी कथे। हाँ हो, पढ़ी लिखा रे। हाँ, ले जल्दी आबे। जात हूँ। जल्दी। रुक बे क्या? हाँ, हाँ। चल। ए पेपर पाना डोलाता नहीं रे। पेपर पाना डोलाता नहीं रा। पिंजरा मा बैठे बैठे चिड़ैया बोलाता नहीं का रे पिंजरा मा। पिंजरा मा बैठे बैठे चिड़ैया बोलाता नहीं का रे पिंजरा मा। सुपारी सरोता नहीं गा। काचा सुपारी सरोता नहीं गा। चार दिनिया जिनगानी के संगी भरोसा नहीं का रे सिया रामा। चार दिनिया जिनगानी के संगी भरोसा नहीं का रे सिया रामा। ये सरपंच, ए सरपंच। ये दे देखे, एकरे सेती कथों जी मेहर, घर के बुता मोर होत नइये। ओ आथे सरपंच कहाथे, ओ आथे सरपंच कहाथे, अउ मैं मईलोगिन के जात। ले तो, कत्ती कत्ती अंगना में देखों दाई हो, बताओ तुच मन ह। हाँ, सरपंच काबर बने हो? आई कोनो गा? आदमी आन। आई? आदमी हे तेला मैं जान डारे हूँ। अउ जाना तो काबर पूछत हो? नहीं, ये गांव में नवा नवा आए हो ना? हाँ, नवाच आए हन। नवाच आए हो? हाँ। तू कोन हो? मैं? हाँ? सरपंचिन हूँ। सब झिन हो? सरपंच के सरपंचिन। ओ, सरपंच के सरपंचिन। हाँ। सरपंच कहाँ हे? हवे, घर में हे। हाँ, बुलाओ, बुलाओ ना। सरपंच से काम हे वो। हाँ। सरपंच से काम हे। ऐ सरपंच, ए सरपंच। काय हो? काबर बुलात हस? सगा हे जी। कोन गांव के? अब ओतका ल नहीं पूछे, हाँ, ते तुच मन ला पूछत हे। त चाय पानी दे डारेस? ते तुच मन ला पूछत हे जी, त कइसे उद्यम में बना डारे? ठीक हे, मैं देखत हूँ। पानी एक गिलास नहीं दे हे, चाहा के नाधत हे। कइसे जी? ए, कोन हो जी? कोन गांव के हो जी? तुमन कोन हो? मैं सरपंच हूँ। सरपंच? हाँ। ओ, जय राम सरपंच। जय राम। खुशी रह। या, कइसे जी? त मैं जय राम कथों, त तहूँ चाहे जय राम कहे, त आशीर्वाद कोन हे? ओ, त कइसे आया? हाँ, पूछत पूछत। नहीं जी, का काम में आया हा? ओ, तुम्हर गांव सगा आए हन। सगा? हाँ, तुम्हर गांव में एक ठो लड़की हे। लड़की? हाँ। अरे, गांव भर में घरों घर लड़की हे। नहीं, घरों घर लड़की हे, तेर अलग हे, तुम्हरे आधार में हे वो ह। ओ, जमना? हाँ, जमना के सरस्वती नहीं जानों मैं ह। नहीं, ओकर नाम जमना हवय जी। जमना हे? हाँ। हाँ, तो ओकरे का सगा आए हन, तो बातचीत तो सब टूट गे हे। त तुम्हरे आधार में हो रहे, त तुम्हर आशीर्वाद ले बर तुम्हला बुलात हे, चलो। ठीक हे, ठीक हे। मैं सरपंची ला बोलत हूँ, हाँ। ओकर आगे पीछे कोई नहीं हे जी, ओकर छोटे रहिस ना, हाँ। त ओकर दाई ददा खतम हो गिन, हाँ। ओला हमी मन रखे हन जी। हाँ, हाँ। तो जाबो जी, जाबो। हाँ, अउ एक बात हे, तुम दाढ़ी ला धर लिहो। दाढ़ी? हाँ, दाढ़ी ला, पेंट ला, लिखा पढ़ी करे बर। डायरी कथे जी? हाँ, हाँ, दाढ़ी ला। अउ पेन? हाँ, पेंट ला। ए वो। धर। काय जी? सुनत हस? हाँ। जमना नोनी बर सगा आए हे। सगा हे? हाँ, सब बातचीत हो गे, हमर दोनों झन ला नोनी बुलाए हे, चल जाबो। एक बढ़िया के बात हे जी, देख तो बिन दाई ददा के लइका, अउ एके झन कतक दिन ले रही, हमन ओकर दाई बरोबर अन। देख, मोला ना संसो रहिस जी, जाने कब कोई करा के छोकरा आ जातिस देखे बर, अउ नोनी ल दे देतेन कहिके। जइसे उमर बढ़त जाथे लइका मन के ना, वइसे टेंशन होत जाथे जी महतारी मन ला। त अब हमर मन के टेंशन खतम हो गे यहाँ से। हाँ। नोनी चल दिही त फ्री से रबो, ले चल जाबो। कइसे जाबो जी? अब कइसे? अइसने जाके बिदा उदा कर देना हे। त ई साड़ी में जाहूँ मैं हर? त कइसे दूसरा साड़ी पहिनबे? पहिन ले ना, घर में 15 ठी साड़ी रखाए हे। सब पुराना होगे जी। मोर बर ना लाली के लुगरा ले दहा। लाली लुगरा? हाँ, त जाहाँ। ये तो नहीं जास? नहीं जाऊँ। खर्चा करवाबे? त कइसे? ले चल फिर, ले दूँ। चला। मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथनी। अच्छा। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, काय काम बुता बर बिहाए हस। ला गुपचुप खवा दी, कोको कोला पिया दी ना गा। संग में अपन झूला झुला के फिल्म दिखा दी ना गा। अच्छा। पाँव में बिछिया, कमर का झुनझुना, टिकली फुंदरी लेवा दी ना गा। तोर मया के सोलह सिंगार म मोला सजा दी ना गा। बड़ कंजूस हस मोर मयारू। कैसे? बड़ कंजूस हस मोर मयारू। काय काम बुता बर बिठाए। तोर बर ले देहूं रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। तोर बर ले देहूं रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। सरपंच। हाँ जी। एक ठो बात पूछों, नाराज होहू? का बात हे जी? एला दूसरइया लाए हो का जी? कैसे जान डारेव जी? नहीं, ये दूसरइया लाए हो का कहत हंव? पहले वाले हे ना, हाँ, हाँ। खतम होगे। खतम होगे। त एला बना के लाने हंव फिर। अच्छा। हाँ। हाँ। ये तो जीते हे जी सरपंच में। ये जीते हे। हाँ, काम ला मैं करथंव। हाँ, हाँ। ठीक हे ना? हाँ, हाँ। डांस वाली हे का? अरे, डांस वाली नोहे, खुशी से नाचथे। खुश से नाचथे? नाचत हे त मैं डांस वाली हे का कहा? ले चलो त जल्दी। वाह, वाह। ले दे ना राजा, लाली लुगरा। या। बढ़िया लागे जी। सोन के नथनी। कैसे आदमी हे जी? बुटरू आदमी हे जी। ए तो सरपंच, आ गेन। भैंसो, भैंसो, बैठो। बैठो जी सरपंच। आप मन बैठो ना जी। वाह, आप मन बला के लाने हन त आप मन बैठो जी। आप मन हमर गांव में आए हो। हाँ। पहुना बन बराबर आए हो। हाँ। पहुना हर एक मेहमान होथे। हाँ। मेहमान अच्छा सोचहू तो भगवान के बरोबर होथे। भगवान के बरोबर। तो आप मन हमर यहाँ पधारे हो भगवान जैसे। हाँ। आप मन बैठो। अब आप मन नहीं बैठो? हाँ। हम तो पहली पूछेन भाई, नहीं बैठो तो हम का करबो? हमन बैठन रे भाई, नहीं बैठबो तो खिसियाहा जी। ठीक हे सरपंच। हाँ। कैसे बुलाए हो बताओ? या, मैं बुलाए हंव कि आप मन बुलाए हो? हाँ, तो मैं बैठो यार, ते खड़े होके पूछबे। ओ। ते बैठ, मोला पूछ जी। अच्छा, मैं आप मन ला इज्जत करत रहेंव जी। हाँ, इज्जत करत हे तो फोभत नहीं हे ना का? ठीक हे। हाँ। त बेटी जमुना। हाँ चाचा। कैसे बुलाए हस वो? पाँव परे हंव चाचा। खुशी रहा। आज एकर बर बलाए हंव चाचा कि कोई भी मोला लड़का देखे ल आथे कि लड़की के दई बाप नहीं कहिके ठुकरा के चल देथे चाचा, तो ये मन आज सगाई ना तो वो लड़का दूजहा हे चाचा। दूजहा हे? हाँ चाचा। तो दूजहा जगह ते कुंवारी हस बेटा, ते कैसे जात हस वो, कैसे पसंद कर डारे? एक ठा अउ बात हे चाचा, के सगा मन ला पूछेंव, तुँहर जमीन कतका हे केहेंव ना, 100 एकड़ किहिस, 100 एकड़ जमीन में के ना, 50 एकड़ जमीन ना, मोर नाम में लिखा पढ़ी कर देहू, तब जाहूँ केहेंव चाचा। दिमाग तो अच्छा लड़ाए हस। काबर? एक बार शादी करके लाने रहिस, अउ पहली वाले ला छोड़ दे हे, अउ फिर तोला लेगही, अउ तोहू ला छोड़ देही तो? तो हम छोड़ोइया हन? छोड़ोइया ना हमन। तोला छोड़ोइया नहीं कहत हन। हाँ, त? जमीन हर नाम में रही ना, हाँ। छोड़े नहीं सकस। हाँ, अगर छोड़ भी दूहू ना, हाँ, तो जमीन हे जी। जमीन हे। हाँ, हाँ। तो डायरी ले दे तो सरपंचिन। एक बात हे। हैं? लड़का हे? हाँ, लड़का हे ना। कहाँ हे? ए, लड़का हे। ए, लड़का हे। कोन लड़का हे? सरपंच आए हे, लड़का हे। लड़का हे। अरे, लड़का हे, सरपंच आए हे। ए, लड़का हे। नमस्ते सरपंच साहब। खुश रह जी। का नाम हे जी? संजय। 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 हाँ। कतका पढ़े हो? 12। 12वीं? पास या फेल? पास। पास। का नौकरी करथो? छेरी चराथे। 12वीं पढ़ के कोई छेरी चराही जी? तो घर के बंधाए रही जी। कतको पढ़े साला, मैं नरियाथे त नहीं ढिले। 50 मुड़ हे हमर घर में। हाँ, 50 मुड़, हमर रावण ले बड़े हन। रावण के तो 10 मुड़, हमर 50। छेरी ला कहत हंव। ओहो। छेरी के मुड़। छेरी हर। त दुनों झन का का नाता हो जी? बाप बेटा। बाप बेटा? का? कइसे उड़ जाथस जी? मैं कंफ्यूज हो जात हूँ। कइसे? कोन बाप, कोन बेटा, मोला समझ नइ आत हे। अच्छा। दुनों के चेहरा एके बरोबर। हाँ। अउ उम्र भी एके बरोबर दिखत हे। कोन बाप, कोन बेटा हे, मोला समझ नइ आत हे। समझ, कोई दुनिया नइ समझे। आपिच मन के बात नो हे, कोई नइ कहे। भाई भाई ए कथे, बाप बेटा ए नइ कहे, भाई भाई ए कथे। लेकिन कइसे करबे, आते आत भगवान देथे त संगे संग बाढ़त हे। ओह, ठीक, ठीक, ठीक। बैठो। हाँ। तो लड़का के बाप आप मन हो? हाँ। मोबाइल ला ले आन बेटा। अच्छा। हाँ। तो जमीन तो आपे मन के नाम में हवे ना? हाँ। बताओ नाम। हैं? आप मन के नाम? बोलो सरपंच। नाम पूछत हूँ। बोलो सरपंच। बोलत तो हो जी। मैं बतात हूँ जी। तुंहर नाव जी? बोलो सरपंच। कइसे आदमी जी? मैं दुगोड़िया हूँ जी। तोर नाव पूछत हूँ, नाव। मैं तो बतात हूँ गा। बोलो राम मोर बाबूजी के नाम। बोलो राम। हाँ। बोलो सरपंच। सरपंच तोला कहत हूँ, बोलो ले। बोलो। सरपंच। राम। हाँ। अउ सरपंच के नाव? लिखो सरपंच। तुंहर गांव के सरपंच? लिखो सरपंच। लिखत तो हो गा। मैं तो बतात हूँ गा। अरे, तुंहर गांव के सरपंच हे ना? हाँ। ओकरे नाव पूछत हूँ। लिखो सरपंच। लेखराम। लेखराम। लिखो सरपंच। अउ तुंहर गांव के पटेल के नाव? मेटो सरपंच। पटेल के नाव जी? मेटो सरपंच। या, मेटा दव। हाँ, तोर माने? पटेल नइ समझे जी? मैं बतात हूँ जी, मेटो सरपंच। ओ, मेट राम। मेटो सरपंच। मेट राम। अउ तुंहर गांव के कोटवार? होगे सरपंच। हो तो गे गा? मैं तो बतात हूँ गा। कोटवार के कोटवार? होगे सरपंच। हांका डालथे तो नइ जानस? होगे सरपंच। होगे राम। होगे सरपंच। तुंहर थाना? बटकी में। थाना जी? बटकी में, बटकी में, मैं थारी में नइ खाऊं। खाना बटकी में हे। अजीब आदमी हे जी। बटकी में। थाना? थाना बसना। बसना। काबर खड़े हस, बसना। बसना। अउ जिला? जिला गोदरी में हे। या। अब पुराना हो तो सब जिला गोदरी में संघारथन गा। जिला, जिला। हाँ, गोदरी में कहे गा। तुंहर डिस्ट्रिक्ट? डिश टीवी नइ हे हमर घर, मोबाइल में देखथन। महासमुंद। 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 बसना ब्लॉक, छत्तीसगढ़। छत्तीसगढ़, सीजी। जी। अउ लिखना का हे? लिखना? हाँ। बढ़िया, बढ़िया करके बताओ। बोलो कि 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम आवे। का सुनत काबर, लिख ना जी। या, तो ऐसे सरहा का बताओ। कइसे बताही के लाइन ला मैं सुनत रहेंव। ओहो। बोलो कि 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे किया जाता है, सनद रहे वक्त में काम आवे। ठीक। बोलो के 50 एकड़ जमीन जमुना बाई। बोलो के 50 एकड़ जमीन। ओहो। 50 एकड़ जमीन जमुना बाई के नाम पे। जमुना बाई के नाम पे किया जाता है। हाँ। सनद रहे वक्त पे काम आवे। काम आवे। आवे। ज्यादा क्या लिखो, खुद समझदार हो। या, कइसे चिट्ठी लिखत हव जी? ऐसे। दस्तखत। हैं? यहाँ दस्तखत। मोर? हाँ। दस्तखत? हाँ। दस्तखत लिख दंव? नाम, नाम। नाम। का नाम हे? बोलो। आप मन के नाम? बोलो सरपंच। हाँ, बस लिखो। चल, मैं दस्तखत देंव। लड़का के नाम? ते हस्ताक्षर कर दे। हस्ताक्षर, दस्तखत अलग-अलग होथे। हाँ, तो नाम हर कइसे अलग हे? मैं दस्तखत करे हंव, ते हस्ताक्षर कर दे, ते सनिचर कर दे। सनिचर। अरे, सनिचर नहीं कहे, सिग्नेचर। हाँ, सनिचर। ए, सरपंच। हाँ। अब जतकी लिखे हो ते लड़की तरफ हे, लड़का तरफ ले कलम लिखो। अरे, अरे, का लिखों जी? जो लिखना रहिस लिख देंव। काय? हाँ, चिच्ची खा। हट। हैं? लड़की तरफ से जो लिखना लिखिस, हाँ। वो लिखवा दे। लिखा ले। तो लड़का मन के तरफ से भी लिखना पड़थे? नहीं लिखाबे। तो का लिखाबे? कुछ तो लिखाबो। नहीं लिखाबे रे। अउ का लिखना हे? देख सरपंच, मोर एक ठन बेटा हे। हाँ। एकलौता एक झन। एक ठन बेटा हे, अउ एक ठन बेटा के अउ बेटा नहीं होय तो संतान आगे बढ़ही? नहीं बढ़े। वहाँ तो ठुटू होगे। बिल्कुल। तो एक बार शादी करके लाने रहेन सरपंच, एक बार शादी करके आने रहेन, 12 साल होगे, लोग लइका नहीं होय। अच्छा। 12 साल हो गे, लोग लइका नहीं होय, त ओकर नाम से ओला छोड़ देन। हैं? अब एला लेके जात हन। हाँ। अउ 50 एकड़ जमीन एकर नाम में चढ़ा देन ने। हाँ। त नीचे में एक कलम लिख दे दादा। बता ना जी। हमर घर जाही ना। हाँ। त 1 साल के बाद एक पिला दिही। या, ए। नहीं बने। कैसे कैसे बात करथे जी? नहीं बने। ए, बाल बच्चा ला कोई लिखे जाथे? वाह। त नहीं बने। ए नहीं बने जी। ओहो। ए, 1 साल में होही, 2 साल में होही, 5 साल में होही। सरपंच साहब, सरपंच साहब, चुप। 1 साल में होही, 2 साल में, 5 साल में कहिके लिख दे। हैं? मोर बने बनाए काम ला बिगाड़बे का? का बने बनाए काम बिगड़ही? जी, मोर ऊपर एकर विश्वास नहीं है। विश्वास नहीं है। काबर कि मैं दूजहा हूँ। हाँ। हैं? हाँ। तो 50 एकड़ जमीन ला लिखवाथे। लिखवाथे। अउ लोग लइका के बात ला भगवान के ऊपर है। अच्छा, अउ जमीन हर? आदमी के ऊपर। आदमी के ऊपर। हाँ। तो हमला कैसे विश्वास होही कि लइका होही कि नहीं होही? तो? 50 एकड़ जमीन एकर नाम में चघा देने अउ 25 साल हो जाय, एको पिला नहीं होही तो कैसे करबे? होही, 1 साल, 2 साल, 5 साल में हाँ, होही। तो उसने करना का, 5 साल, 2 साल में उसने लिख दे। नहीं लिखेगा। नहीं बने। विश्वास कर, हाँ। करे रहो ना। हाँ, हाँ, होही। जरूर होही। हाँ, लो, ठीक है भाई। ए सरपंचिन। आशीर्वाद दे दो। हाँ जी। जो नोनी ला ना जल्दी निकाल अउ जयमाला लड़का ला पहना दिही, लड़का नोनी ला पहना दिही अउ जल्दी विदा कर देबो। हाँ। काय? यह? हाँ। जयमाला ए। का बर? अई पहिने बर। पिन्हे बर ए? हाँ। ओला ठे दे दो। या। हैं? तुहर पहिने बर नी होय। काकर पिन्हे बर? लड़की लड़का मन पिन्ही। ए पिन्ही। हाँ। धर गा पिन्ह। या, या, या। तोला दिस हे पिन्हे बर। तो ते पहनाबे। कोन पिन्हे? वो पहनाही। वो पहनाही? हाँ। तो मोला काबर दिस हे? मोला दे बर। हाँ, तोला दे बर। त ते धरबे एला। हाँ। ओहो। हाँ, एकरा रुक। सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का बंधन है, बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का बंधन है। बेटी वो, ये बेटी। ए काका, काका। काय? वो बछरू ला ढील देते रहे। या। या, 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 या। कैसे? ये मन कैसे करत हे? कैसे करत हे? हाँ? शादी बर बिहाव में रोना धोना लगथे। हाँ, शादी बर बिहाव में सुख शांति हे, मुताई का रोना धोना। अब बाल्टी ला धर के दौड़त हे, कैसे गरवा ए? हाँ, वो सबेरे चाहा बर हो जाही कहात हे। ओती जाओ। हाँ। चुप! और एक बात हे, हैं? लड़का के आप मन बाप हो, बाप। मैं लड़की के बाप हूँ, बाप। यानी कि ओकर चाचा हूँ, चाचा। तो बाप के बराबर हूँ। हाँ, तो आप समधी होबो। समधी होबो। आज ले सरपंच नहीं कहूँ, तुमला समधी कहूँ। अच्छा। हाँ। हिम्मत आ गया आपका। हाँ, हाँ, तो हाँ। भेंट कनी होबो का जी? भेंट? हाँ। हाँ, हाँ जी। ओकर बाद में सौंपा सारा करबो। हाँ, हाँ, हाँ। चलो। तो समधी, कैसे? भेंट होबो। अइसने समधी भेंट होए नहीं जाए। हाँ, कामा होबो? बाजा के साथ। बाजा में? हाँ। हाँ, चलो जी, बाजा। चलो तो जी, हाँ। एक कनी परघनी तार बजाओ। परघनी बजाओ। परघनी तार बजाओ। हमर समधी से भेंट होबो। हो। चल। सीताराम। रुको ना। सीताराम। सीताराम। या, या, या। सीताराम। रुको। समधी भेंट होथे। हाँ। तुमन तो धक्का के धक्का के मारे, धक्का के मारे। प्रेम हर समय रहना चाहिए। सीताराम। हालत बेंड हो जात हे जी। सीताराम। सीताराम। या, या, या। हो गे महाराज। हो गे। हाँ। देखो बा। हाँ। हमर बेटी हर हाँ। कहीं नहीं जाने, रांधे पसाए भी। नहीं जाने। ओकर दई ददा खतम हो, जानथे जी। हाँ, हाँ। लेकिन ओकर दई ददा बचपन से छोटे से खतम हो गे। त आप मन अच्छा ढंग से चला बुला के ले जाहा। नहीं लागे, मैं तो चलात हूँ। मैं नानपन में चलाए हूँ, अड़की कर रहे हूँ, चलाए हूँ, लेकिन शुरू शुरू में दू दिन गिरे। नहीं जी, वो साइकिल हे थोड़े जी यार। हाँ, हाँ। हमर बेटी हर, ओतका दिन ले हमर बेटी रहिस। बेटी रहिस। आज ले तुंहर बेटी होगे। तुम्हर बोहो होगे। या। तुम्हर बोहो होगे। अच्छा। ओतका दिन ले हमर बेटी रहिस। बेटी रहिस। आज ले तुंहर बेटी होगे। हमर बेटी होगे। अब हमर बोहो अउ तुम्हर बोहो होगे। या, तुम्हर बोहो होगे माने बेटी के समान। अच्छा, बेटी के समान मानहूँ कहात हो। हाँ महाराज। हाँ, ठीक है, नहीं लगे, नहीं लगे। देखो महाराज। हाँ। और बाबू, ते तो पढ़े लिखे हस, अच्छा ढंग से। यस। चला, बुला के लेगबे। और नोनी, बेटा, देख, तोर आगे पीछे कोई नहीं है, हम ही मन हन, हमर मन के नाक मत कटवाबे बेटा। हर चीज ला तोला सह के चलना पड़ही। ससुरार चलना बहुत मुश्किल होथे। ते बेटी कभी भी अकेली मत आबे, जो भी हो जाही ते हमन ला फोन करबे, ओकर बाद हमन जाबो तोर ससुरार में बेटा। इही हर मैं तोला समझात हूँ बेटा, ज्ञान देत हूँ, मोर बात ला माने रबे। सरपंचिन। हाँ। अउ नोनी अउ समधी ला कुछ बोल तोर तरफ से। अइन मजे के रबे बेटी, अउ ना सास ल दई कस, अउ ससुर ल ना बाप कस जानबे वो, अउ तोरे छात में हे, वो घर के देख रेख है। अब तो हमन समधी समधियान हो गे। हाँ, समधीन। आई, पाँव पर समधी। हाँ, बने बनात हो। आई? पाँव परो बने बनाओ कहा हो। हाँ। सीताराम। या। एक बात है, नोनी ना लड़का के हाथ में सौंप दे। हाँ। लड़का के हाथ में सौंप दे। ए, काका, लड़का के हाथ में सौंप दे, कइसे सौंप दिही के महूँ ला देबे, हाँ? काय करबे? सौंप। खाबे? हाँ। हाँ, देही तो, देही तो। हाँ, देही के देबे। सौंप दिही रा देबे। हाँ। एमन भी सोए बनी लागही रे। हाँ। कहाँ सौंप रे? हैं? एको ठे नहीं है। हैं? आज ले मोर हाथ में एकर हाथ ला समर्पण करत हे। समर्पण? हाँ। यानी कि धरा देत हे। हाँ। अउ सौंप दिही कही। ए, कइसे, कइसे आदमी जी? नहीं, सौंप कहो जी। सौंप नहीं, यानी कि समर्पित कर देत हन। ओहो। आज से ए पागे। नोनी हर एकर अंडर होगे। अंडर होगे। एकर हवाले होगे, यानी कि जइसे कही वइसे कर सकत। हाँ, हाँ। ओकर हवाले ये होगे। हाँ, हाँ। एक दूसरे ला माने बरे। हाँ, वही ला। समधी? हैं? देखो तो, हाँ? हमर नोनी ले ना, हाँ? 7 दिन में दिखाए बर ले आए ना। के दिन में? 7 दिन में। ए, 7 दिन में नहीं सकन। नहीं सको? हमर धान पतर गे दादा। तो कब सक? एक हफ्ता में आबो। या, एक हफ्ता हुआ, ए, 7 दिन। 7 दिन जा, नजदीक हो जाथे ना गा। एकेच जी। हैं? एकेच। अब बता ना भाई। या। 7 दिन, एक हफ्ता, एक के। अब मैं क्या कहे हूँ? हाँ, हो ले आना दिखा। त यहीं से आप मन जाओ, आप मन के विदा होगे महाराज। हाँ, हाँ। हाँ, ले जा ले बेटा, जा। हाँ। ले जाओ यहाँ से। सीताराम। सीताराम। या, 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 या। अच्छी बात महाराज। सीताराम। सीताराम। हजरथे समधी महाराज। ए चूरी पहिरा के ले जाहूं, चूरी पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। पहिरा के ले जाहूं, पहिरा के ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं, अचरा ला ओढ़ा के गोरी ले जाहूं। गुड़ाखू करथो? या, ये कैसे करत हे जा? गुटखा खाथो? अरे। माखुर खाथो? बीड़ी पीथो? दाल भात खाथो? दाल भात नहीं खाबे? हैं? क्या? काय? इस जगह तोला पूछे ल बनिस? वाह, कुछ खात पियत होही त बाप बताही त लान देबो जी। सगा ला ले जाथे, आराम से बिठाथे अउ ओकर बाद पूछथे। वाह, त डहर में भूख मरत जाही। बीड़ी पीथो? नहीं। कति माईलोगन बीड़ी पीथे रे? ए, कतको पीथे भी। माखुर खाथो? हाँ। गुड़ाखू करथो? गुटखा खाथो? संसार में कोन दार भात नहीं खाय? कुछ तो नहीं खाओं कही तो दार भात खाथस कहता हूँ करे। चुप! हैं? इंदल, हैं? बेटा, हैं? अब शादी बर ब्याह करके तो लेगत हन। लेगत हन। और सगा मन ल तो भोजी देना है। भोजी देना है। भंडारा। भंडारा। तो ते सीधा घर जा। सीधा? हाँ। और डहर में रुक रही तहाँ चेक के उतरहूँ। नहीं रे। हाँ? बहिनी मारबे। हाँ, टेंशन नहीं हो जाए। जल्दी पहुँचबे, शॉर्टकट रस्ता ल कहत हूँ। हाँ, हाँ। अब मोर दे कना जाबे। हाँ। अब 5000 रुपये मांगबे। 5000? हाँ। 5000 का करहूँ? 3000 के बइला लाबे। 3000 में बइला पाबे? बइला? 3000 में बइला पाबे? साले छोटे छोटे बछवा मन 10,000, 15,000। 3000 में बइला पाबे? बइला नहीं कहत हँव रे। हैं? कुकरी। ओ, बड़े गोड़ के कुकरी। हाँ, हाँ, हाँ। बोदबोदो कुकरी। कैसे करथे? ओ, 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 ओ करथे ते। हाँ। हाँ। जा बेटा, जा। हाँ, रह तो। जतकी बेरा ले एकर घर में गे हस, एको शब्द गोठियाए हस? ना। जतका बात करे, मिहिच करे हूँ। हाँ। हैं? अउ तोला देखे भी तक नहीं है। नहीं देखे। हैं? तो वो बेचारे ल मैं छोड़ के चल दिहूँ। ओला कतेक ला भूख लागी, कतेक ला प्यास लागी, कतेक ला चक्कर आही, कतेक ला कुछु लागी, तोला गोठियाही? मोला बात नहीं करे? नहीं करे गा, नवा नवा शरमाथे। तो? जोन बूता बर ते मोला भेजत हस, ओ बूता ला ते करबे जा, मैं रेंगा के लिहूँ। ए! हैं? ए, हैं? अरे, तोर चाची संग ते जाबो तो फोभी, धन मैं जाहूँ तो फोभी। तो मैं आदमी नो हूँ? होथस का बेटा, हाँ? ते जा। वाह, रा मोला पूछन दे। काला पूछबे जी? नहीं पूछ के जाबे का जी? अरे पूछ। हे वो। काय सगा? सगा? ए, सगा कतेच रबे? मोर बेटा बर जात हस, मोर घर जात हस, मोला का कबे? ससुर। हाँ, ससुर कबे। ओहो भगवान, मोला सियान कहाथे तो कहाथे, एला ससुर भी कहाथे। तो टूरा हर कहत हे, सगा मन ला भोजी उजी खिलाना पड़ही बाबूजी, ते अगुवा के चल दे, खाना पीना के जुगाड़ करबे, हमन बस में 4 बजे आबो कहत हे त चल दो। त तोहर बेटा कहत हे, जाना बाबूजी। जाना बाबूजी। नहीं छोड़ो मोर करा, मोला शरम नहीं लागे, नहीं कथी। तुम्हार बेटा कहे के जाना बाबूजी। काका? काय? ओहर कहत हे, हाँ। जतकी बेरा ले मोर घर में आए हो, ओमन ला भर भर नजर में देखे भी नहीं हो, हाँ। न ओमन करा मैं बात नहीं करे हो, हाँ। ओमन ला मोर करा मत छोड़ो, ओमन ला भेज दो, तुमन रहे रहो कहत हे, जा। ऐसे कहत हे? हाँ, जा। देख, बस आही ना? हाँ। तो चघा के लेगबे। अउ 4 बजे बस में जा, जा, ते जा। देतिया। हैं? मैं नहीं सुने के? सुन डारे। सुन डारे। जाओ। जात हूँ। नहीं दबकाल तो जास नहीं। जात हूँ। नहीं चमकाले जास नहीं। जात हूँ। जा बेटा, जा। हाँ, आत हूँ। जा। जात हूँ। हाँ, जा बेटा। आत हूँ। ओहो। आता तो। काय? रास्ता मत गोठियाबे, हाँ? शरमाही गा। ले, ठीक है। हाँ, जात हूँ। हाँ बेटा, जा। आत हूँ। यार। जात हूँ रे। जा। आत हूँ। ओहो। जात। सही बात है। अब जतका बेरा ले आए हों ओकर घर ला, मैं ओला बातचीत नहीं करे हों। अब माई लोगन के जाते हो, पहले तो बात मोला करे नहीं, अब मोला बात करना पड़ही। का सुनस, सुनस? काय जी? का नाम है तोर? जमुना जी मोर नाम। जमुना? हव। कतका पढ़े हस? 10वीं पढ़े हूँ। 10वीं पढ़े हस? हव। ठीक है, अभी 1 घंटा बस लेट है। चल चाय नाश्ता कर लेबे, ओकर बाद बस आही तो जाबो। ले चल। चल। ऐ पवन, ऐ पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ऐ पवन, ऐ पवन, उड़ा के ले आ चुनरिया। ऐ पवन, ऐ पवन, उड़ा के ले आ चुनरिया। रात चम चम चमके चननिया, रात चम चम चमके चननिया। ऐ पवन, ऐ पवन, उड़ा के ले आ चुनरिया। संगवारी मोर, हवे तोर नैना, नैना के बान मारे। पतली कमरिया तोर, गोरी कस हवे तोर नैना, नैना के मान जारे। गंगा। हाँ बाबा। देख बेटा, तैं वो दिन मोर कहा माने, मोर बात के तैं अनसुनी नहीं करे। आज मोर परमात्मा तोर ऊपर दया करके आज तोर कोख ले एक ठो बालक के जन्म दे दिस। बेटा, अगर तैं वो दिन मोर कहा नहीं मानते, तोर जिद म तैं अड़े रहिते, तो न जाने तोर का हाल होतिस। ये बालक के तो अस्तित्व ये संसार ले मिट जातिस तोर कोख म। बेटा, एक समय एक दिन अइसने रहिस कि तैं काकरो बेटी, काकरो बहिनी बन के संसार म रहे। आज तैं एक माँ बन चुके हस बेटा। ये दुनिया म सबसे बड़े हे तो वो होथे माँ। माँ से बढ़कर दुनिया में कोनो नहीं हे, ना देवी देवता, ना कोई भगवान। काबर जानथस बेटा? एक महतारी ह अपन के लइका ल 10 महीना ओकर कोख म ओकर खून से सिंचित करथे, फिर जाके कतेक मुश्किल म, कतेक कठिनाई म जन्मजात देके ये संसार म लेके आथे। ओकर पाय से महतारी ले बड़े दुनिया म कोनो नहीं हे। एक बात तोला बताना चाहूँ बेटा, आज तैं एक पुण्य के भागीदारी बन चुके हस, बहुत बड़े पुण्य काम करे हस, ये बालक ला जन्म देके, ये बालक ला संसार म लाके। संसार म अइसन कतको नारी पड़े हवय, जेन औलाद के सुख पाए खातिर अभी ले तरसत हवय। नारी बर अभिश्राप शब्द कहा जाए तो वो होथे बांझ। अरे बेटा, अगर कोई नारी ला कह दिया जाए कि तैं एक बांझ हस, तो उही जगह ओकर आत्मा टूट जाथे, बिखर जाथे। एक नारी ह हर ताना सह लिही, हर दुख ला सह लिही, लेकिन ओला कोनो कह दे कि तैं नारी हस, तैं एक बांझ हस, तो ओला सह नहीं सकय। लेकिन मोर परमात्मा के शुक्र हे, आज मोर गंगा ला बांझ शब्द ला दूर करके आज माँ बना दिस। गंगा। हाँ बाबा। अब्बड़ दिन ले एक मौका के तलाश म रहेंव, वो मौका आज मोला मिले हवय। आज मैं तोर से बहुत बहुत बड़े मैं तोला कुर्बानी मांगना चाहत हूँ रे गंगा। आज तोर बर फिर से वही अग्नि परीक्षा आ चुके हे तोर सामने मा। कइसे बात बोलत हस बाबा? हाँ, अइसे का बात होगे? हाँ बेटा, अगर तें मोला अपन सच्चा दिल से तें मोला बाबा माने हस ना, तो तें मोर एक प्रार्थना स्वीकार करते रे गंगा। अरे नहीं बाबा, प्रार्थना मत बोल बाबा, तें आदेश कर। नहीं रे गंगा, नहीं। आज तोर बाबा आदेश दे के लायक नहीं, प्रार्थना करे के लायक हवय। वइसने भी तोर नजर म तोर बाबा गिर चुके हे रे। अरे नहीं बाबा, तें बोल के तो देख, अगर तें मोर जान भी मांगबे ना, तो मैं हंस हंस के दे दिहूं बाबा। अइसने मान के चल कि आज तोर बाबा तोर जान ला ही मांगत हे। गंगा। हाँ बाबा। अगर हो सके ना बेटा, तो तें ये लइका ला ले जाते अउ ओकर बाबूजी के हवाले कर देते गंगा। बाबा! हाँ रे गंगा, हाँ। ये तें बोलत हस बाबा, तें जानत हस ना, ये मोर जिए के सहारा हे, मैं एकर बगैर एक पल जी नहीं पांव। मैं मानत हों बेटा, तें एकर बिना तें नहीं रह सकस, काबर तें एक माँ हरस। कोई भी महतारी अपन के लइका के बिना नहीं रहे, ओकर कलेजा के टुकड़ा बन जाथे। लेकिन तोला ये कुर्बानी देना पड़ही गंगा, आज तोर बाबा के वचन ल तें खाली मत करते। बाबा, तें तो ओ दिन बोलत रहे ना कि दुनिया में आही तो तोर ऊपर सुख के भंडार छाही कहिके। हाँ बेटा। काहे मोरे सुख हे बाबा? बस कर गंगा, बस कर। अउ तें मोला कतेक तोर नजर म गिराबे? वइसे भी आज मैं बहुत गिर चुके हों तोर नजर म। ए, अगर मैं तोला वो दिन मोर बेटी बना के ये कुटिया म लेके नहीं आतेंव, तो तैं मर जाते, तोर साथ म ये बालक मर जातिस रे गंगा। बाबा, ये दिन तो मोला देखे बर नइ मिलतिस ना। नहीं बेटा, तैं एला तोर मोह माया म तैं झन रख। अइसने मान के चल कि ये काकरो अमानत हवय, जेन अतेक दिन ले तोर पास म रहिस, आज जेला वापस करे के समय आ चुके हे। नहीं बाबा, ये दिन देखाय के पहिली तें कन मोला जहर दे दे। गंगा। हाँ बाबा। अरे पगली, तें तनिक सोच, एक बाप अपन के बेटी के जिंदगी ला उजाड़े बर तुले हे, तो ओमे तो कुछ राज के बात होही कि ये तोर बाबा तोर बर अतेक बड़े कुर्बानी काबर मांगत हे, तें तनिक सोच। नहीं बाबा, मैं अतका बड़े कुर्बानी दे नहीं पांव बाबा। गंगा, अरे मैं तोला कइसे समझांव? मोला तोर कोख, तोर ममता के ऊपर मोला कोई शक नहीं हे रे गंगा। तें एकर पालन पोषण मांग जांच के कर लेबे, पढ़ाबे लिखाबे, तें एला नेक इंसान बना लेबे, मोला तोर ऊपर शक नहीं हे। लेकिन मोला ये जालिम दुनिया के ऊपर भरोसा नहीं हे, कोई विश्वास नहीं हे। ये सब एक मोह माया के मनखे कब कइसे अपन के रंग ला बदलथे, परमात्मा ला घलो पता नहीं चले। बेटा, तें मोर कहा मान, आज नानचुक हवे तोर बालक तो कोई दिक्कत नहीं। इही बालक ले दुनिया के मनखे मन कल के दिन म काय कही जानथस गंगा? अरे एला नाजायज के नाम से जानही। नहीं बाबा। एकर बाप के नाम पूछही, एकर कुल गोत्र खानदान के बारे में पूछही। पल पल म तोर लइका मर जाही। ये बालक जाके तोला कही कि ऐ माँ, मोर बाप कोन हे? मैं कोन से कुल में जन्म लेके आए हूँ? मोर पहचान का हरे? तोर भूले हुए दुख ला फिर से ताजा कर दिही रे गंगा। नहीं बाबा नहीं, जब तक ये शरीर में जान हे, मैं मोर बेटा जादा नहीं कलहांव बाबा। मैं अपन कलेजा में पत्थर रख के एला ओकर बाबूजी के हवाले कर दिहूं। गंगा। हाँ बाबा। ए गंगा, एक उपकार कर देते का मोर ऊपर तैं? जब भी मोर परमात्मा ये दुनिया मोला पुनः जन्म लेके आही, तो मैं मोर परमात्मा से एक बार नहीं, हजार बार विनती करके कहूँ कि परमात्मा, तैं मोला मोर गंगा के कोख ले जन्म दे, ताकि मैं ये संसार में आके मोर गंगा के मैं सेवा कर सकौं। बाबा। ओकर बेटा बन के मैं ओकर सेवा कर सकौं, ओकर पूजा कर सकौं। अरे, इस जन्म में तो मैं तोर कुछ नहीं कर सकेंव। धन्य हो माँ बाप कि ते तोर जैसन एक नेक बेटी ला जन्म दे के संसार में लेके आए हवय। धन्य है औलाद जेन तोर जैसन गंगा के कोख ले जन्म लेके आए हवय। वही एक उपकार ते मोर ऊपर कर देते रे गंगा। जा, सदा खुश रहिबे, जा। ए गंगा, एक मोर प्रार्थना ते आखिरी बार ते स्वीकार कर लेते। आज के बाद तोर लइका ला शायद मैं देख पाहूं या नहीं, ये परमात्मा जाने। अतेक दिन तोर बालक के कुटिया में रहिस, एकर हंसी, एकर रोने किलकारी केतना गूंजत रहे। जब जब मैं बाहर से आवंव, एकर किलकारी ला सुनंव, मोर आत्मा ला बड़ा शांति मिलय। आज अइसने लगत हे कि मोर शरीर ले जान निकल गे। एक पल बर ते मोर ऊपर दया करके तोर बालक ला मोर गोद म डाल देते। आखिरी बार मैं एला जी भर के देख लेतेंव, जी भर के मया दुलार कर लेतेंव। ओकर बाद ये तोर बाबा के जान भी चले जाए, कोई परवाह नहीं। एक पल के ऊपर विश्वास कर। अरे ते, मैं तोला अपन बेटी माने हों, ओकर बावजूद मैं तोर हाथ जोड़त हों। बस कर भगवान, बस कर। तैं मोर से परीक्षा मत ले, मैं थक चुकी हूँ। तोला ये दिन भी देखना बाकी रहिस। आज ते मोर बेटा ला मोर से अलग कर देबे। अब तो ते खुश हस ना भगवान? नहीं, बाबा सच बोलत हे। अगर ते मोर जगह रहिबे बेटा, ये दुनिया तोला जी नहीं दी, ताना मार मार के मार दी। ते कल चल, मैं तोला तोर बाबू के यहाँ पहुँचा दिहूँ, लेकिन अतका दूरिहा के रास्ता, हमर पास एको पैसा नहीं बेटा। चल, हे दाई ददा ला मांगत खात जाबो। चाहे लाख करो तुम पूजा, तीरथ करो, सब कुछ है बेकार। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। एक पैसा दोगे, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। गरीबों की सुनो। भूख लगे तो ये मत आंसू पीकर रह जाते हैं। हाय गरीबों की मजबूरी, क्या क्या ये सह जाते हैं। भूख लगे तो ये बच्चे आंसू पीकर रह जाते हैं। हाय गरीबों की मजबूरी, क्या क्या ये सह जाते हैं। ये बचपन के दिन हैं, घड़ी खेलने की उम्र ये नहीं है, बिगड़ने की। तरस खाओ इनसे, ए औलाद वालो, उठा लो इन्हें भी, गले से लगा लो, मुरझाए फूल कहीं आंधियां बरसात। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। गरीबों की सुनो। चल बेटा, हमर जिनगी के रस्ता अब्बड़ दूरिहा हे। चल धीरे-धीरे चलबो। हेलो, भूमिका बागबाहरा से, इनके तरफ से 21 रुपए का नगद पुरस्कार, हमारे संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हेलो, फूल सिंह माझी, मंझलूपारा के रहने वाले की तरफ से 20 रुपए का नगद पुरस्कार हमारी संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद। रूप सिंह की तरफ से 60 रुपए का नगद पुरस्कार हमारी संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद। करत हे तेला। विजय, कोन ह सुते रहिसे? ते काबर बइठे हस? तहूँ सुत जा न, ई जगह तो हावे। नी गा। विजय बेटा। काय वो? फोन वोन करिस का रे इंदर हा? हाँ, फोन करे रहिस ना। लड़की मिल गे ओला? हाँ, लड़की मिल गे हे। ये दादा, लड़की मिल गे? हाँ। तो जा ना, गाँव भर ला भंडारा देना हे, मुर्गा उर्गा व्यवस्था करके ले आन बेटा। वो सब व्यवस्था कर डारे हवं मैं। व्यवस्था हो गे हे? हाँ। त कतेक दूर में हन कहत रहिसे? चरोदा जगह हवय। चरोदा जगह हे? चरौदा की रे? चरोदा कथे का? नहीं जाना दादा, काय कहिथे तेला। घर कइसे सुन्ना लागत हे रे, डौकी दाई हे नहीं। सर, एला खोल ना थोड़ा। ए, डौकी दाई! डौकी दाई वो! कोन रे? ए, ये तो अंदर के भीतर में हे रे। ऊपर में चढ़े का डोकरी, उतर। उतर। वाह। कहाँ रे वो? पानी घर डहर हे रे। घर डहर हे। अरे, मोर बेटा बहू मन आथे के खुश मना, कहीं कहीं टारत रहे। कहीं कहीं टारत। बोल ना, कहाँ रखे यार? ले। पाँव परत हों। कस रे? आय? आदमी ह पाँव ले छू कइसे माथा में लेथे हाथ? हाँ, त तोर गोड़ के धुर्रा चंदन माथा में लटका, हाँ? इहाँ छुआ तो इहाँ लटकत, इहाँ लटकाबे। अच्छा, गोड़ धो क्या, गोड़ धो क्या? हाँ, नहीं लागे, मैं काली के धो डारे हूँ। नहीं? धो डारे हूँ, नहीं लागे। धो डारे हस? हाँ। एकर आवाज ला खोल ना गा, ए। हाँ? त बने बने फिरे? आय? बने बने फिरे? हाँ, बने फिरे हूँ। बने फिरे? हाँ, बढ़िया फिरे हूँ, ज्यादा कड़ा नहीं, ज्यादा ढीला, बतर में फिरे हूँ। बने फिरे हूँ। तोला बाहिर फिरे बर कहत हूँ। हाँ? बने लहुटे उदहा ले। हाँ, बने लहुटे, मैं तो उबड़ी पार दूँ कहत, सीधा लहुट गे। कइसे आदमी ते हरे? मैं दुगोड़िया आदमी हूँ। कहाँ कहे तोर काकी कका मन हे? ये धरे हूँ। आदमी ल कोई पाकिट में राखथे? इमे रती त नहीं देखते। 5000 रुपया दे, 5000। का करबे रे? 5000 रुपया दे, 3000 के बइला आनबो, सगा मन ल खवाबो। रोगहा ल मारहा, बइला ल खवाबे? तोर बेटा कहिथे वो। त बइला ल खवाबे रे, बइला खींचथे। कुकरी, ओ बड़े गोड़ के कुकरी, बोद बोदो कुकरी, ओ, ओ, ओ करथे ते। बॉयलर कही ना रे। हाँ। त मैं तो सबके व्यवस्था कर डारे हूँ बेटा, गाँव भर ल भंडारा दे लागही। व्यवस्था हो गे? हाँ, मोर बेटा बहू मन आही त गाँव भर ल भंडारा दे लागही कहिके। अच्छा। सबके व्यवस्था कर डारे हूँ। अब मोर घर डहर गे रहे? हाँ, गे रहे हूँ रे। अब मैं कहे रहे तोला करे हस? का कहे रहे? मैं कहे रहे हूँ छेरी ला ढील देबे, कुकरी ला खा देबे के। चल, कहाँ तू छोड़ा। गे हूँ, चूल्हा में राख के तेल फेंके हूँ। हाँ। लीप बहार दे हूँ, पानी कानी भर के छेरी ल घलो ढीले हूँ। आय? छेरी ल ढील दे हूँ। हाँ। कुकरी ल घलो ढील पारे बेटा। पारे? हाँ। के ठन? इधर पारत हस? कइसे मैं कुकरी अंडा पारे हूँ? हाँ, तो ओमन 4 बजे बस में आही, अब मोर घर सुन्ना हे, मैं घर जात हूँ, ओमन 4 बजे आही, ते देख। इंदल, आय? अतका बड़ मोर काम ला करे हस बेटा। तोर काम ला करे हूँ? तारे। ते कइसे खड़े हस? जीते जियत कर दे। कइसे? तोर काम ला। नहीं रे, जो मोर मुड़ मा बोझा रहिस, तेला उतारे हस। कतिक रा? कतिक जगह उतारे? अरे जो कार्यक्रम मोला करना रहिस तेला। अच्छा, तोर बुता ला मैं करे हूँ। हाँ, तो ओमन के हाथ ले रहे रही, तहन चल देबे। ओमन के हाथ ले रुकहूँ? हाँ। तो एक बात कहने डौकी दे। कइसे? आखिर तो रुकहूँ मैं, हाँ। हाँ। मोर जुहा ला देख दे। बइठ, बइठ ना। रुक ना ता। बइठ ना डौकी दई। हाँ, ना रोगहा ल मारते ली। हाँ, तो बइठ ना ता। कभू तो तेल फूल डारस नहीं। हाँ, देख पूरा अब जुहा हो गे कर। धीरे लगा झिकबे। ये दादा। ज्यादा मत खींचबे। ये दादा कइसन लीक मन दिखत हे, देख तो रे। वो ज्यादा खींचबे मत। ये दादा, ये दे, ये दे। ए, वो के तार के खींचबे का रे? पट पट फूटत। धीरे नहीं झिकत। एती आन। वाह, धीरे झिकी कहात हों त चित देथे मांस ला। ले धीरे लगा के झिक। हाँ, देख, आराम से। दे, ये दे, दे, कैसे रे? ए, मर जा डोकरी, जा। नहीं देखांव मैं, जा, नहीं देखांव, जा। नहीं देखान। पट पट फूटत रे। फूटन दे, नहीं देखान, जा। अरे, तो ओ, आराम से देखी रे, को तो मुंह से चित निकाल दे। घाव गोदर तो हो जाही रे। हो जे घाव गोदर, मलहम लगा डालो। शोभित। चाबन ले, तोला तो चाबही। हाँ, मोला चाबही, तोला जाना ही। तोला जाना ही करत हे। रहन दे, नहीं देखान हमन। चल। जमुना। हाँ जी। अब थोकुन दुरिहा रेंगे लगही। एक ठो बात बोलों तोला। हेलो। बता जी। जब ले तोला देखे हों ना, तोर ऊपर मोर बानी लग गे हे वो। शर्माथस का? नहीं शर्माओं जी। हेलो। ए मोला तोर बर लगे हे बानी वो। ए मोला तोर बर लगे हे बानी वो। ए मोला तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी रे। मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। जान जाही पर छोड़ों नहीं वो, जान जाही पर छोड़ों नहीं, मोर बानी हवे वो, मोर बानी हवे ना। जान जाही पर छोड़ों नहीं, मोर बानी हवे वो, मोर बानी हवे ना। I love you Jamuna, I love you. अब ले लूँ डौकी दाई। ए मोला तोर बर लगे हे बानी वो, मोला तोर बर लगे हे बानी वो। जाबे धन नहीं तोर घर रे। वो तोर बेटा बहू आत हे। तन मा आगी बरत वो तोर मीठ बोली ला सुन के। तन मा आगी बरत वो तोर मीठ बोली ला सुन के। आथे रोवासी रे बैरी तोर सुरता ला वो गुन के। जान जाही पर छोड़ों नहीं वो, जान जाही पर छोड़ों नहीं, मोर बानी हवे वो, मोर बानी हवे। नहीं तोर घर जा, जा। मोला कोई जरूरत नहीं हे तोर, जा। वो तोर बेटा बहू मन के हाथ ले रुकहूँ। रुकहूँ करत हे रोगहा, ओन्हा चंद्रा चित धरत हे। ए मोला तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी रे। मया दे हे रानी मोला अखिया मा वो। मा वो, तोर सुरता के अधरतिया मा वो, तोर सपना के अधरतिया मा वो। नया देहे रानी मोला जिया मा वो, नया देहे रानी मोला जिया मा वो, तोर सुरता के अधरतिया मा वो, तोर सपना के अधरतिया मा वो। मोर मया के सुरता हर चाउर म सुखा गे, अन्न पानी हर जहर हो गे, भूख मोला नइ लागे। ओ, आ, ओ, आ। मोर मया के सुरता हर चाउर म सुखा गे, अन्न पानी हर जहर हो गे, भूख मोला नइ लागे। अन्न पानी हर जहर हो गे, भूख मोला नइ लागे। लकड़ी सही घुना खाथे छतिया ला वो, लकड़ी सही घुना खाथे छतिया ला वो। तोर सुरता आथे अधरतिया मा वो, तोर सुरता आथे अधरतिया मा वो, तोर सपना आथे अधरतिया मा वो, तोर सुरता आथे अधरतिया मा वो। नया देहे रानी मोला जिया मा वो, नया देहे रानी मोला जिया मा वो, तोर सुरता आथे अधरतिया मा वो, तोर सपना आथे अधरतिया मा वो, तोर सपना आथे अधरतिया मा वो, तोर सुरता आथे अधरतिया मा वो। तोर दाई गिर गे का? माँ, माँ। तोर दाई गिर गे रे। माँ, माँ, कइसे गिर गे माँ? उठ। ये दादा, नइ बाँचय गा, ये दाई। उठ। ये दाई। बैठ जा। धर पानी धर। पानी ले, पानी ले, पानी। माँ, कइसे लगिस माँ तोला? का होगे माँ तोला? का होगे माँ? का होगे माँ? कहाँ टूरा ल बला, रोगहा ल, ओकर पानी नहाहूँ, कल उठो रोगहा, बेर्रा जरहा, जुटहा कहाँ हे, बला, इंदर ल बला तो ये। तोर शरीर ला तो देख, अउ टूरा ल बलात हस। का होगे कथों? माँ, रोत हस। आ दादा। कनिहा टूट गे तइसे लाइस कचार दिस रोगहा। जा तो बला, ओला बला जा। हे भगवान, कतका सुंदर मैं बराती ले वापस आत हँव। मोर दाई देखही त खुश होही, अइसे समझत हँव। लेकिन का होगे मोर घर में? का विपत्ति होगे मोर माँ के ऊपर में? अउ टूरा ल बलात हे। अब कहाँ खोजों ओला मैं? ए टूरा! इंदल रे! ए, काय काका? कहाँ हस रे? काका? कहाँ? काका, हाय। तोर दाई बने होइस ने? तैं कइसे भैंसा कस हबरत हस रे? चेत पाइस? हाय। तोर दाई? हाँ, चेत पाइस ना बेटा। चेत पाइस? पानी वानी पिलाए हँव रे। पानी वानी पिलाए हे? हाँ। देख तो काका, वही दे तोर बेटा बहू आत हे, तहाँ तो लोटा में पानी धर के निकलिस। हाँ, पानी लोटा तो रहिस बेटा। लोटा में पानी धर के निकलिस, अउ मुहाटी में अइसे कइसे किंदर के गिस, फट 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 करिस, तहाँ मैं परला। अरे, बैरी, हैं? सियान आदमी हर घर के मुहाटी में फटफट फटफट करत हे। हाँ? अउ जवान आदमी आनी जगह आके तैं भैंसा कस हबरत हस। हिम्मत करे ले तो काका। हिम्मत? हाँ? का होगे तो बेटा? ए बाबा, तैं नइ जाने हस? नहीं, नहीं, नहीं। सही में का? गाँव की? मैं आज आँखी भर भर नइ देखे हँव। देखे हव कथे? देखे हँव। का हे बेटा? काका, बड़ जानी दुख हे तोर दाई के शरीर। ए, हैं? मोर माँ ठिन्ना हे। ए, ठिन्ना हे, नइ देखे तो ठिन्ना हे, मैं देखे हँव। देखे? हाँ। का दुख हे बेटा? मिर्गी मारत हे, मिर्गी। हाय? मिर्गी मारत हे। मिर्गी? हाँ। बब्बा। मैं जीवन में नइ देखे रहेंव दादा। मैं देखे हँव बेटा। देखे? ए दुख हर ना महीना में दू बार मारथे। दू बार। पुन्नी अमास में। अउ पुन्नी के लेसात हे। लेसात हे। बेटा। ओए। गा रहे तो बन गिस रे। बन गे रे। अउ तैं रहे तो बन गिस। हाँ। तरिया नरवा हो रे, ले मोर दाई ल मैं गंवा डारत रे। चुप रह। बता दे कहीं, बता दे कहीं, जा चेताबे जा। अतक बड़ दुख ला तोर शरीर में छपा के रखे हस, मैं तोर बेटा होथों नहीं कबे जा। दबाए के मोर हिम्मत नहीं होत हे। कोनो अस्पताल लेके जा, चेक करवाबे जा। मोर हिम्मत नहीं होत हे बेटा, बेटा ते बताए तब तक के जान ले। हाँ? तोला बलई से आ। नहीं, नहीं, मैं पाछू जइहूँ जा। अरे! नहीं लागे, अभी मैं जा नहीं सकूँ, मैं दुख ला देखा नहीं सकूँ, जा। जा काका जा, तोर बेटा होथों नहीं कबे जा। माँ, कैसे अनचेत हो जात हे मोर माँ। माँ, माँ। का रे? माँ, एक ठो बात पूछों माँ। का ए? मैं तोर बेटा होथों नहीं माँ? ये दादा, आज निकाल कैसे उसने गोठियावत हस रे? कि कोई भिमोरा लाने रे? मार हर ओघल भिमोरा के नाले बेटा। कैसे उसने कभू नहीं गोठियावत हे तो गोठियावत हस? माँ, जब ले मैं सुने हों, काला? मोर दिल दिमाग ठीक नहीं हे माँ। काला सुने हस रे? माँ, ते मोला अपन बेटा समझत हस। हाँ। ये दुनिया में तोर सिवा मोर कोई नहीं हे। हाँ। अउ मोर सिवा तोर कोई नहीं हे। त का होगे? तोर दुख सुख हर मोर हे, मोर दुख सुख हर तोर हे। ये दाई, त मोला काय दुख धरे रे? मैं तो मोर बेटा हूँ नहीं के, गाँव भर ला नेवता दे हँव, सब झन देखे आए हे, गाँव भर ला भंडारा देबो के। आज तो बाजा मंगाहूँ अउ नाचा ऐसे ऐसे नाचत रही, ऐसे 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 नाचहूँ। नाचबे? हाँ। माँ। दाई? तोला कब ले मिर्गी बीमार होइस ये दादा? माँ। मिर्गी बीमार? हाँ। मुँह रखे से तोतरात हे, के करा पड़ देना का? मोर दिल दिमाग ठीक नहीं हे माँ। दिमाग ठीक नहीं। मोला कोने कहिस तोला मिर्गी बीमार होही के? इंदा ल बताइस माँ। इंदा ल बताइस? हाँ, मिर्गी बीमार होइस कहिस। ए रोगहा! ए, तोर बेटा बहू मन नान तन में जा तो घर। रोगहा ला छोड़ के बनाए रोगही। हाँ। अउ तोर करम के लिखल कोन भोगही? ते भोगबे। ए, ते भोगबे। काय टोकी दई? ओला घोड़ा बाफुर मारत हे, मिर्गी बीमार मारत हे। कैसे गिरे रहे? तोर मुड़ी में गिरे रहे। कैसे गिरे रहे? कैसे गिरे रहे? हैं? बेटा, माँ। संजय, माँ। अगवा के जा रहे थे, व्यवस्था करबे, गाँव भर ला भंडारा देना हे, मुर्गा उर्गा के व्यवस्था करबे के भेजे हे। हाँ। जब ले तोर जगह घर में आए हे, तब ले अपन हीरो बने हे, अब मोला हीरोइन बना हे। आय, अब मोर दोनों डेरा बाहर ऐसे धरे हे, हाँ, डांस करवावत हे। आखिरी में ऐसे लइका मोला पाथे नहीं चंगा का। हाँ, हाँ। ऐसे चंग ले उठा के मोला पा लेथे। हाँ। जोर से चिक्की मारे की जा रहे थे ऐसे। पटकथे तैसने पटक देथे बेटा। अब मोला का कहाथे? तोर दाई ला मिर्गी बीमार। ऐसे करवाएला। मार रोगहा ला जा। गोड़ तोड़ दूंगा। हाँ, मत तोड़ बेटा। काय रे? काय काका? अरे, काका वाला। हैं? अरे, काय? जब ले तैं ये घर ला आए हस। आए हों। तोला भेजे रहे तो। हाँ। तब ले देख तो सियान आदमी ला तैं हीरोइन बनाए हस। हाँ। अउ तैं हर हीरो बन के ओला हचक हचक के, हचक हचक के नचवात हस। कोन कथे गा? ओकर आहें बाहें काहे? कोन किथे? मोर माँ। तोर माँ कथे? हाँ। ओइसने थोड़े काका। हाँ। तोर जगह ले मैं आए, घर में आए तो डोकरी ला देखे। हाँ। घुम घुम ले बैठिस हे। हाँ। मैं कहे दादा सियान आदमी बैठे बैठे सपा गोड़ हाथ चंगोरिया जही रे कहे, कैसे करूँ कहे, उठा व्यायाम करवा। तो व्यायाम करवा दे रहिस हे, ऐसन जात के व्यायाम हम देखे। हैं? चंगा ऐसे लइका पाए कस पालिस हे सियान आदमी ला। हाँ। अब माता तक ले ओला चिकी भावरे गिंजारे, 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 गिंजारे हे। अउ पटके तो नी पटके के का खड़े करत अपन गिर जाही। ए! हैं? साफ साफ बोलत हँव मैं तोला। हाँ। नहीं तो लौठी टूट जाही। लौठी टूट जाही? हाँ। लौठी टूट जाही तो दूसर धर लेबे। काबर? बिना लाठी के तो चचा चचा। हाँ, मैं लड़का खरुवा हूँ। बिना लाठी के। तैं मोर दाई ला काबर गिंजारे? तोर दाई ला काबर गिंजारे? हाँ। तैं काकी ला काबर गिंजारे? तैं काकी ला गिंजारे, त हम तोर दाई ला गिंजारे। ए, तोर चक्कर में अतका बेरा ले बहुरिया ला पानी नहीं दे हँव। पानी नहीं दे हस? काय समझत हो ये दाई? ये घर के मन कैसे आदमी दाई? घर दहानी बलाथे ना, पानी कहाँ हे जी? कहाँ हे? पानी का जी नहीं देवत हे, नहीं कहाँ रे? हाँ? मर दोनों के चक्कर में मुहाटी में छोड़ के आया हूँ। मुहाटी में? जा। कहाँ हे? देख के, देख क्या? जा। दान पानी देवत हँव। बहुरिया। काय ससुर? ससुर? अभी कहे तो के घर में नहीं कभी। काबर गा? हाँ, डोकरिया में झगड़ा हो ना। ये रोका डोकरा एक देते तो 15 दिन लागथे समझाए। बोली रही ता ससुर कहत रहे, हाँ? हाँ। ओकर सामने में मत कबे, भूल से नहीं कबे, हाँ? मैं बुलात हूँ, भेजत हूँ। ओकर सामने में नीच कबे दे। डोकरी। काय? आ। कहाँ हे रे? मुहाटी में हे जा। मुहाटी में हे? मुहाटी में हे। कतेक सुंदर हे रे। कतेक सुंदर? हाँ? ए मोला बुता दे। ये दादा, ओतके सुंदर हे रे। तोला बिजली बारे बर नहीं लागे, तोर बिजली बिल कम हो गे। ये दाई, वैसने हे हाँ, रे। जा, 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 कम हो गे, जा। ये दादा, सही बरत हे, एती आओ, एती आओ। ये दादा, काकरो नजर बात झन लग जाए, गोड़ हाथ धो के आई, ये दाई, ये दाई। पाँव परत हँव मैं। खुश रह, खुश रह, ये दादा, ये दादा। जाओ, जाओ। गोड़ हाथ। हाथ धो के जल्दी आ, काकरो नजर बात झन लग जाए। इंदल, ओए। ये हमर का फबिस रे। हाँ यार, फबिस हे। ईमान से ये मोला पानी पसिया दिही। हाँ, पानी पसिया देबे, हाँ। हाँ, ओए। आज मोला खुश लागत हे रे। नाच। ईमान से, एला देखत हव ना? हाँ। ये दादा, एला देखत हव, हाँ। एला देखत हव त आज मोर जवानी के ईमान से। कइसे करत हस? ईमान से एला देखत हव ना? हाँ। एला देखत हव त आज मोर जवानी के तोला खटा दंव का? का होगे? का हो? एकरा ल काबर मारथस? का होगे तेमा? एकरा ला नहीं मारबे। काबर? एकरा में रथों। बेटी, ये दाई, ये दाई। धइन धइन तोर सुंदर वो, कति संग भगवान गढ़े होही तोला वो। 10 इंची हे। चुप! 10 इंची रे। बेटी, ते कहीं चीज के चिंता झन करबे वो, ईमान से तोर बर आनी बानी के वो। हैं? निरमा, टिकली, फुंदरी, निरमा, साबुन, सोडा, ईमान। ए! काय? ओकर आँखी ला फोरबे? अरे बतावत हूँ। बतात तो खड़े हो गए। टिकली फुंदरी करत जात हे, घुचात जात हे, मोला खुश लागत हे। हाँ, खुश लागत हे तना। हैं? ए, काबर नहीं चुमत हस वो? चुम दिहान। हट, नहीं चुमत। बेटी, तोर बर गहना गुठा घलो कमी नहीं होन दंव। ईमान से, ऐंठी बनुरिया, या, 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 या। ले, एला गिरा दे इसने करके। अउ बेटी, महूँ चार दिन अब्बड़ सुंदर रहेंव वो। हाँ। ईमान से अतका सुंदर रहेंव, बरत रहेंव महूँ, हाँ। हाँ, हाँ। ए मोंगरा गाँव में ससुरार खटे ला। हाँ, हाँ। त इहाँ के टूरा मन लाइन लगे रहे मोला देखे बर। हाँ, इहाँ के टूरा मन लाइन लगे रहे एला देखे बर, कतिक ला कीरा परिस हे रे। चुप! कीरा परिस हे रे करा। लाइन लगे रहे देखे बर कहाथे। बेटी, अउ ये दे का नाम हे तोर नाम? जमुना हे माँ मोर नाम। जमुना? ये दादा बड़ सुंदर नाम रे। हैं? जमुना कहाथे। जमुना? हाँ। अउ पहले वाली के का रहिस? गंगा। गंगा रहिस का? ओकर ना गंगा, एकर ना जमुना, तोर ना सरस्वती, चुप! मोर ना त्रिवेणी। अरे। वो तोर बेटा संगम। चुप रे। बेटी, ये दाई दिल कुतरी सही। ए दे वो, अब महतारी बेटा रहे हन बेटी, अब घर कुरिया बनाए नहीं हे, त वो एके झन कमाथे वो, अब मैं सियान आदमी काला कमाए सकहूँ बेटी, त ए घर एक ठा बनाए हे, एक ठा अंदर कमरा हवे, एक ठा रसोई कमरा, ए हा परछी हे। परछी हे? आई? हाँ। त दउआ दुनों तुमन अंदर कोती रहि जाहा, मैं का सियान समरथ आदमी परछी में परे रइहँव वो। अब मैं कहाँ जइहँव? मैं कहाँ जइहँव? त ते तोर घर नहीं जाबे रे? मोर घर? हाँ। हाँ, ठीक हे, जात हँव। रुक ना ता। नहीं, नहीं, मैं रुकों नहीं, अब मैं मोर घर जाहूँ मैं। मत पकड़ मोला। रुक ना ता। मैं मोर घर जाहूँ, ते जाता तोर घर के। का होथे? ए, तोर दाई तो कथे जी, तोर घर जा कहिके, जान दे हमला। अच्छा। हाँ। मोर दाई कहिस त मान गे ते? हाँ, नहीं मानबो जी। अरे, सियान ला जाने के लइका ल जाने। लइका ल जाने। हैं? तोर घर जा कहाथे त नहीं जाबो। अच्छा, मैं बोले नहीं। अब ते नहीं बोले तो कहीं तोर दाई तो बोलथे का? अच्छा। हाँ। बेटा। हाँ, तोर घर जा कहाथे। कतक तकलीफ में। हाँ। मोर बर शादी बिहाव, बर बिहाव करके तेहार तोर बर चाची लाने हस। लाने हन। हैं? खींच कर करके। अउ जतका जहाँ ले देखत हँव, त तुमन दोनों कइसे नहीं पटो रे? हैं? तुमन दोनों कइसे नहीं पटो? नहीं पटाए हँव ना। ए! पटे हन, पटे हन। पटे हन। पटाए हँव कथस का रे? पटे हन के हे गा? हाँ, जा, तोर बात ला जा। खाना तो बन गया है ना, कतका बेर? हैं? हैं? नावा नेवरी आइस हे बेटा। नावा नेवरी आइस हे? हाँ। हाँ। तोर चाची हा खाना वाना बनाही ना, ओकर हाथ में एक मुठा खा के जाबे। काकर हाथ में? तोर का चाची के। अउ मोर हाथ के ठूठी रोग होए हे। हाँ। अरे खाए बर हँव, काकरो हाथ में खाहूँ मैं, हाँ? अरे खाना बनाही तो कम से कम पानी पसिया तो पी के जाबे। पानी पसिया? हाँ। मोर घर में नहीं मिले, खाए बर हँव, पानी पसिया ले पीहूँ मैं। अच्छा। हाँ। तोला उर्दू में, इंग्लिश में कोई बात करत होगा? हाँ। हिंदी में बोलो। हिंदी में कह। तेरी चाची आ गई है। आ गई है। खाना पकाएगी। पकाएगी। तू खा के जाना। त मैं कुकुर हँव? कइसे? पकाही तेला खाहाँ, पकाए ले कुकुर मन खाथे। पकाही। पेट भर खा ले, तोर बर टिफिन में अउ पैकिंग कर। तो कतका बेर बनही तब खाहूँ? खाना तो बन गे रे। बन गे? हाँ, बन गे तो दे। दे, बन गे तो दे। कइसे ले दे? एक कौरा खा के जाबो ना हमन, दे। उठ। हैं? उठ। काय ला? अरे, जे जगह बाथा ते जगह कइसे बैठ लेथस? हाँ, तो घरे तो हे वो। अरे, कंचा हे जगह हे तिया। कति करा? एकर बैठ। ई जगह? हाँ, ई जगह बैठ। हाँ। अरे, अरे, झोंका हे, रुक रे। कति करा? ये जगह बैठ। हाँ। एकरा बहराए नहीं रे। हाँ। हाँ। हाँ, चल, एकरा बैठ। कठिन थोड़े। हाँ, ले बैठ। अब कोनो लेना हे? नहीं, नहीं। हाँ, देख त। जमुना। हाँ, माँ। ए टूरा लकर लकर होवत हे, वो घर जाहूँ कहिके। हमा कहते जा, हमा। ए टूरा लकर लकर होवत हे, दे, दे, दे बेटी, दे, खा ले, दे। ले देथँव माँ। हाँ, दे, जल्दी कर, दे, जल्दी। ते कइसे बैठत हस एकरा? ये जगह महूँ बैठ। वो दुरिहा में जाता, संग सेर के नहीं बैठ। ये भाई। अरे, ओती जा। ए दे ससुर पानी। ए, सामने में निकाबे कहे रहे ते। काय कहे तोला वो? ससुर तो कहे हँव माँ। ये दाई, ससुर कहे हस? कोन कही तोला ससुर कहे ला वो? उच मन तो कहिन हे ससुर कहो कहिके। दाई, मोर करम फाट गे, तोर ससुर कहिथे। ता? हाँ, नहीं तो। ए, तोर मुंह में आगी लगे। ए, मोर मुंह में आगी लगा के चाह चुरोबे। मारहूँ अइसे लौड़ी में रोगहा ला। काय? का तो तोला काय कही? काय कही? ससुर कही तोला? का कही? ससुर बेटा कही। का कही? ससुर बेटा। नहीं, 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 पहिली ला कह। ससुर। हाँ, बेटा ला छोड़। हाँ, तोर मुड़ी छोड़। ओकर बेटा नहीं है तो काबर बेटा कही? चल, चल। हैं? बचपन के मजा खाए बेटी, तोर ससुर बेटा है वो। नहीं, पहली क्या कबे वो? पहली का कबे? ससुर। ओतकी में अटका देबे। तोर ससुर बेटा है वो, मैं नहीं जाना ना, तब उधर सियाना आदमी है। चल दे, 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 खा ले। हाथ धोए हस रे? वो नहीं लागे, काली के धो डाले हन हम। अजी चिखला छुए होबे, गोबर ला छुए होबे, से दी धान गबर गबर खा दे। तो तोर मुंह में जाही। ये जतना छत्तीसगढ़ में आदमी है, ते कल सबले गंदा आदमी ते है। कैसे गंदा आदमी? हाँ, नहीं लागे वो। वो नहीं धोना मना, काली के धो डाले हूँ, क्यों ना? कैसे डौकी दई है? हाँ, कैसे? हाँ, हाँ, अभी नहीं धोले तो तोर मुंह में जाए रहती। अरे मोर हाथ है, मोर हाथ में खाऊं मैं है। चल बैठ। बैठ, बैठ, एती बैठ। अब ते धोए हस? मोला नहीं लागे, सियान आदमी। हाँ, सियान आदमी के नहीं रहे त्या। चल, चल। सियान आदमी के नहीं रहे। सियान आदमी ला नहीं लागे कहा थे। चल। जमुना। हाँ जी। माँ बाबू ला खाना खा दे। एक लात दे। हाँ। काय? पालथी मार के भाई। वो नहीं लागे। नहीं लागे करत। हाथ मढ़ा दे है का? के मढ़ा दे। लइका ला सेखा सही बैठा दे, हाँ। चर्रा चर्रा दे, धम चल भाई। अब 12 बजे तक भिड़े रहा। देवो, देवो। माँ, घर में बर्तन नहीं हो। बर्तन नहीं है? हाँ, मैं मांजे धोए नहीं सकम बेटा। हाँ। तो सियान आदमी पठियो पर टांग दे बर्तन ला। हाँ, पठियो में टंगाए कि ते लौड़ी हुदक के गिरा दे। तो जम्मो नहीं गिरही, बोरी में सिला दे रे। तो बोरी में सिल के रखे है। हाँ, तो वो तसला हवे तिम देना वो। हाँ, ले, उही में देथों माँ। हाँ, तसला हवे उही में दे। नीचे में होही त दे। उही में दे, कहा था तसला मा। हाँ, उही में दे। ए दे, दुनों कोई एके में खा लेहू। हाँ? दुनों कोई एके में खा लेहू। एक में खाबो? हाँ। एकरे संग में? हाँ। महत में नहीं खाओ कर संग में। डोकरी ढाकरी लार बुआ तो मोला ठीक लागत। मैं नहीं खाओ कर संग। सब दिन मोर जूठा खाबो, तोर दिन जाथे, अब का होगे? ओ बने रहे त खात रहे। अब का होगे ते हम दतवन घिसथन। कैसे नहीं घिसथन दाई? कैसे नहीं घिसथन दाई? दतवन ला धर के ते घूमत रथे, आदमी मन ला देखात रथे, आदमी ने फेंक देथन, नहीं पकड़े हो मैं। मैं नहीं खाओ तोर संग में। त मोर संग नहीं खास? नहीं खाओ मैं। हाँ, त ते खा ले, मोर बचा देबे। अच्छा, ते सियान आदमी बैठे रहे, मैं खाहाँ। मोला शरम नहीं लागे, नहीं, मोला शरम नहीं लागे। ते सियान आदमी है, ते पेट भर खा ले, अब मोर बर बचा देबे, जूठा नहीं करबे। मैं जूठा नहीं खाऊं, पेट भर खा, बचा देबे, जूठा नहीं करबे। सियान आदमी है, कहा था रात गा दउआ, ऐसे खाऊं तो जूठा होही धन नहीं गा। मैं सियान आदमी सही नाम शरीर मोर हते ही ती खा ले चल। मैं खा, सब ला खा दी हूँ। हाँ, खा। दे। ले, अतकी बड़ लंबा बटकी में जइसने खात बनही गा। कुछु ला खाबे साले, मुंह ला टेढ़ा नहीं करबे तो मुंह में जाही, अउ टेढ़ा कर दो तो छाती ला हरकत है। अइसने खात नहीं बने, अइसने बैठ के बनही, ये दे। ऐसे, ऐसे खाना है। तोर दादा दिन में अइसने बैठ के खाए हस? नहीं, मैं मोर दादा दिन में नहीं खाए, तोर दादा दिन में देखे दतकी लामा बटकी में देथे। हाँ, ले खा, कैसे ले खा। ऐसे नहीं खाबे तो कैसे खाबे? जैसे बर्तन रही वैसने खाबे। वाह, यहाँ तो कुछु नहीं है रे। हैं? पानी पसिया ले पी के जाबे कही थी ये। के दादा, ई पसिया ले पी के मोर पेट ला गड़बड़ करहूँ मैं, हैं? ए डोकरी! का रे? एतिया? खा डारे। हाँ, खा डारे। खा डारे। हाँ, मैं खा के जाके के रोक के राखे मोला, अब मोला पसिया ला देबे? रा, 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 रा। रा, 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 देख पसिया। पसिया ल दिसे? पसिया ल दे हे। रा, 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 इज्जत ल नी ले। इज्जत गांव में हाथ पार हूँ मैं, हाँ। कैसे कहिबे? मोला रोक के। ए! पसिया ल दे। रुक, रुक, रुक। मोर इज्जत ल नी ले, मोर इज्जत ल नी ले। इज्जत का साथ बर्बाद कर दूँ मैं। ये दाई मोर करम फाड़, ये सही बात ही वो। हाँ, भैंसा गोबर सरल देबो। का बर? वो फटान छूटा जाही। चुप। रातेंद्र। हैं? हमर घर में का चीज कमी हे रे? ए, कमी नहीं रहती तो पसिया ला नहीं देती। अरे मोर घर में का चीज कमी हे? कुछु नहीं है तोर घर में। काल कुछु नहीं है। कछु। मेरा तो मैं एके झन रहिथों तो अलग बात है इधर। हाँ? तोला रोक के राखिस हे तोर कका हा। हाँ? खा के जाबे अइसे कहिके। हाँ। आई पसिया ला ओकर डौकी काली आहे ते कइसे हमला खाए ला दे रे? पसिया तो दे हे। आई? देखत नहीं आज? देखत हँव। तुम्हर घर पसिया पियत हो तो दिसे चल पी। अच्छा। चल पी। आई पी, ए, पसिया ल पी के कैसे करहूँ? अब पी के कैसे करबे? टमटम ले पी दे, तालाब अंग जा पैर ढीले रहे। चल। अरे जैसने जाही वैसने तो आही। ते मोर रीस ला नहीं देखेस, मोर मया भर ला देखे हस। अच्छा। ये काली ऐसे बिलई हा, हाँ। चल मोला पसिया ल खाए। मैं एक झन इन अलग बात हे, तोला रोक के राखिस हे, तब मोर जी अंखरत हे। हाँ। ते मोर रीस ला नहीं देखेस रे। हाँ, कैसे करबे? आय, ते एक काम कर। हाँ। तोर कका काय खावत हे, तेला देख के आ, तहन बता। ठीक हे। तहन देखबे। अउ कोनो पसिया पियत होही त ठीक हे, हम पी लेबो। अउ कोनो भात खात होही ना, आहा, तोला पूजिहों मैं। मोला काबर पूजबे ते? हाँ? अउ तो पसिया ल देबे हमन ला। जमुना। हाँ जी। तैं मुहाटी ल झांक के आ, मुहाटी। चल मोर बर खाना लगा दे। हाँ। मुहाटी ल झांक के आबे। हैं? हैं? मुहाटी ल झांक के आबे। हाँ, जाके आत हों मैं। तुरंत आ। आत हों। ए दे जी पानी। ओहो, अभी तो पीस, पानी पियत हे गे। कइसे पानी अबड़े पीथव जी तुमन हा? प्यास लगथे मोला। कोन बनाए खाना ला? मैं बनाए हंव जी। तैं बनाए? हव। कइसे चिरई ठोन के बरोबर खाथो कथों? भूख लगथे लेकिन मोला खवा नहीं। तुमन हा खाए नहीं जाव जी, घुचो मैं हा खवात हंव। हाँ दाई, गद्दा सही लाहे गौ। ये दाई, मोला एक मुक्का मारथस का गा तैं हा? ये देख ना, हमर ससुर सती हे, हैं जी। ये देख ना, हमर सास सती हे। ये देख ना, तोर सती हे। जल्दी खा ना, त तो मोटाबे। ये देख ना, मोर सती हे। ये देख काकर सती हे जानत हस? हमर होने वाला बच्चा के सती। ओकर नाव का नाव रही जानत हस जी? प्रदीप रही। ए प्रदीप के पापा कहूँ। ए काकी! काय बाबू, दरवाजा खटखटा के आ नहीं सकथे जी? वाह, दरवाजा खुला रहे, खुला हे तेला काला खटखटाबे, तो आ रहे ते तो खटखटाते नो। काय? काका कहाँ हे? खाना खात हे। खाना खात हे? हाँ। काका? नहीं। हैं? खात हे। हाँ, खात रहेन गा। लेकिन तोर जूठा निकाल मोला अच्छा नहीं लागे। तोर जूठा खाए बर आए हंव काका। बचा दे। नहीं। दे ना जी। दे ना काका। हाँ, सब दिन मोर जूठा खात हे। आज तो खाहूँ काका। आज भर खाहूँ गा। तोर काकी खाही। ए, आज भर खान दे काका। ए काकी। काय बाबू? दे मंगा दे ना, वो नहीं देथे। दे दे हाँ जी, लइका तो हे। हाँ, दे। उठ। उठ। जा। जा ना काका, जा। जा, ते मन हाथ धो के आहू। अब मरत रह डोकरी ते हर। अच्छा, रे घला ढील दे हो जी। वहाँ पसिया ला कोन पी साला, पेट हर गड़बड़ कर गई। ए बाबू, तोर पाँव परत हूँ बाबू, एला नहीं बताबे। कोन ला? ए खात हे तेला। कोन ला नहीं बताहूँ? ओ डोकरी ला। काबर? का दुख ला बताऊँ बाबू, हाँ? तरिया पार में बैठ जाही हैं, हाँ। अउ का चारी का चुगली गोठियाथे बाबू। तोर? ता? दुरहा पटनी देते। का करबे बाबू, महतारी कहिके नहीं मारों बाबू। महतारी कहिके नहीं मारत तो महतारी के गोठियात काबर हस? पुचुर, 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 पुचुर करतेच रथे बाबू। हाँ, हाँ। ता? हाँ। सियान सुमरत मइनसे एक कौरा खा एक कौरा खातिस, जब कोनो कोंटा में परे रथिस। परे रथिस। अउ एक दिन भजिया खा के, भजिया ना, हाँ। बना के खात रहेन बाबू, हैं। हाँ। ए बिलाई, तोर बाप घर के किहिस बाबू। तोला? ता बाबू। मैं एक बात कहूँ, उठा के कचार देबे। का करबे बाबू, सास कहिके नहीं मारों। हाँ, सास ककाथे, ककाथे। नहीं बताबे। बने खा ना बाबू, त तो मोटाबे जी। हाँ, हाँ, बने खा। हाँ, खा। काला उठा के कचार दे। हाँ? उठा के काला कचारत रहे? काला कचारत रहे? ओइसने थोड़े गा। हाँ। काकी ले अचार देबे कहात हे वो। ओहो। अचार एक ठो मांगत रहे। अचार मांगत रहे? हाँ, हाँ। ए, ते नहीं खाय हस। हैं? नहीं खाय हस। मैं खाहूँ ने। मोर गोड़ हाथ पिरात हे रे, उठ पलंग ले उठ। हाँ। ओ, ओ, जा ना, खान दे जी। जमीन में बैठे, उठ। हाँ, खान दे गा। अरे, मैं आराम कर दूँ, उठ तो, उठ। जा तो मैं खान दे मोला। आज भर तो खाबे? हाँ, 5 मिनट खा। के बजे? 5 बजे तक खाबे? 5 मिनट का? 5 मिनट? नहीं, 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 मैं आराम करूँ, उठ, उठ। उठ ना। बिना खाए भागों। ते आज भर खाबे ना? हाँ। मैं खवात हूँ, देख। ते खवाबे? खाना कैसे घर खिलाते हैं? नहीं, नहीं, मैं काकरो हाथ में नहीं खाऊँ, मैं खाऊँ। नहीं, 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 मैं खिलात हूँ। कैसे खिलाबे? हाँ? अगर हाँ। मने बोजना जी। हाँ, हाँ। त तो मोटाबे बाबू, हाँ, का? आज भर तो खाबे बेटा। हाँ। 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 ए टूरा ल मुहाटी ले झांक के आबे केहेंव, काय करत हे, कहात हंव? ए, इधर रे! ए, टूरा! ए जी। इधर रे! ए, बाबू। ए, इधर! ए, मोर दई बलात रे। ए, टूरा! उठ ना बाबू, हम आ ना रे! ओ, डरा! ए, इंदल! आई, इंदल रे! ओए! कैसे तोर मुंह गरू गरू लागत हे रे? मोर मुंह गरू लागत हे? हाँ? हाँ, मोर मुंह में वजन भरात। आत हस रे? जा तो। आवत हस? हाँ हो। आ जा, जा। एती आ। देखा, ये दे तो काय खात रहे, सिथरी चटके टूरा। ये दे भात खात रहे का रे? हाँ। भात खावत रहे? हाँ हो। जा देखबे तोर बेटा खात हे। काला खावत हे? दतकी बर थारी में भात। अब कतका दिन के पुराना चावल ला पकाए हे, अतकी लरम, अतकी लरम भात ह, थारी में टस टस ले जोराए हे, अउ लरम के मारे तीरे तीर लहस लहस के गिरत हे। ओतकी नरम हे। अउ तीरे तीर सब्जी। का सब्जी? रमकेलिया। हाँ। रमकेलिया, भेड़ी, बैंगन, भांटा, पताली, टमाटर, गोंदली, प्याज, झुनगा, बरबटी, जा देखबे जा। रा तो रे, भिंडी, रमकेलिया, बैंगन, भांटा, पताल, टमाटर, गोंदली, प्याज, झुनगा, बरबटी, अलग अलग रे। अब बता ना भाई। मोर बेटा ला घलो सोचे काम हे रोगहा ला। मोर दई का कही? मोर दई ला काय ला खाय ला दिसे, रा तो मैं देख लेथंव। हाँ। कहिके सोचे काम होथे धन नहीं? हाँ, हाँ, हाँ। रा मैं जावत हंव, एला धर, ओला देखाहूं। आय? एला धर, ए पसिया ल धर, ओला देखाहूं, चल। एला धरूं? हाँ, मोर बेटा ल देखाहूं, एला चल। क्या? जमुना। हाँ जी। मैं कने आराम करत हंव, मोला झन जगाबे। हाँ। डोकरी दाई। काय? अब कतक दूर जाबो, जाबो, बइठबे जा। बड़ दूर आगे न जा, ओती बइठबे जा। काला मोला बइठे बर कहत हस? तहीं ला धरा के रेंगात हस, त हमन किसे दिखत हन? कइसे दिखत हन? चल तो। ले तो मैं तोला संग देथंव कस लागत हे। मोला टट्टी संग देथस रे। वइसने सूट करे हे वो, ये दे ले। सूट करे हे वो, दे ले कर। ये दे रख दंव। ए संजय, ए टूरा। ए जी। संजय रे। तोहर माँ चिल्लात हे। ए संजय। कइसे ढेकारत होथे, देखत हस? खाही ते तो ढेकारही। खा डारे माँ। हाँ, ते खा डारे गा। हाँ, मैं खा डारे। रा तो रे, मैं एके झन रहिथंव त अलग बात हे। तोर भतीजा टूरा ल ते रोक के राखे हस। आई काली अइसे तोर डौकी हे ते हमला पसिया ल खाय बर दिही। का चीज ला कमी कर दे हंव मैं हा? पसिया? हाँ। कहाँ हे? ये दे पसिया ल दे हे, देख। पसिया ल दे हवय। आय बर तो ये पसिया हे, लेकिन मोला विश्वास नइ लगत हे माँ। तोला विश्वास नइ लगत हे? हाँ। काबर? मोर नजर के सामने में हाँ। दू ठो थारी में भात, साग, दाल, पापड़, चटनी, अचार लेके आइस हे। मैं कहेंव, बाबू ला अउ माँ ला पहले खाय बर दे देबे जा, ओकर बाद में खा लूहूं मैं। अच्छा। अब मैं खात रहेंव ते गे बेटा। हाँ? हाँ, हाँ। तोर नजर के सामने में दू ठो थाली में दार, भात, पापड़, सब्जी, अचार लेके आइस हे। हाँ। एती लानिस हे, अउ कोन जाने कोटना में दे दिस, धन ओती कुकुर ला दे दिस, देखे हस। तो काबर चिल्लात हस माँ? गली गली में तोर इज्जत ले दे, मोर बेटा बहू मोला खाय ल नइ देथे कहिके। ए गांव भर से बुल बुल के गली गली इज्जत लिहां तोर। तो सबसे तो पहले तोर इज्जत जाही। का इज्जत ले देती तो पसिया ल नइ देतिस खाय बर। महूं चिल्लाहूं। का चिल्लाबे? का चिल्लाबे? हैं? का चिल्लाबे ते? मोला रोक के पसिया नइ दे को। घर के इज्जत घर में रथे। हाँ। जाने? हाँ। जा, ए, तोर डौकी ल बलाव, कारी नांगिन आहे तेला बला। काबर आनी बानी गोठियाथस आनी बानी गोठिया बिलई ला, कहाँ के हांड़ी करोस ला लेना नहीं सेती। अच्छा। ते तो सोरी डोरी करे हस। का सोरी डोरी करे हमें, हाँ? हाय। ते वो बिलई ला बला तो, सुखड़ी बामी ला, कहाँ के बिलई घोंटी ला बला। हाँ, ठीक हे। रोगही बेरी ला। आ घर तरफ आ, मैं बुला के लात हूँ। हाँ, चल बला। बुलात हूँ, आ। हैं? सित्तो पसिया ल दे रे इंदल। आय? सित्तो पसिया ल दे। आई में लान के मढ़ाइस गा। हाँ। अब दूनों कोई बइठे रहे। हाँ। त डोकरी कथे ते खा। हाँ। मैं कहत हूँ ते खा। हाँ। ढकली ढकला होएन। दूनों झन। हाँ, डोकरी खा। हाँ। वो मोर अंग ठेल दे, मैं ओकर अंग ठेल देंव। हाँ। अब कोन जाने वो खाइस कि कइसे खाइस तो नहीं। ए, कोने खाइस हे? नहीं खाय के। मैं बुलात हूँ तोर जाजी ला। हाँ, बुला, बुला। हाँ वो, जमुना। हाँ जी। आ तो। का होगे जी? अच्छा ये बता, माँ अउ बाबू ला खाना दे रहे ना? तोरे सामने दे हों, नहीं देखे हस का जी? मैं देख डारे हूँ, लेकिन वो बोलत हे कि मोला पसिया ला खाय बर दे, अउ आनी बानी गोठियात हे, अउ तोर बर मोर बर गुस्साए हो। आराम से धीरे धीरे बात करबे, सियान आदमी हो, दो शब्द बोल भी दिही, चुप चुप रहबे। माँ? काय? इंदल? हाय? चलो आओ। चलो आओ। ये पसिया ला खाय बर दे रहे कथे? चल, काला दे हस खाय बर, तेला सही सही ले बता। ये तो धोवाय नहीं जी, एला बछवा पीये बर दे रहेंव। ले। कइसे रे? कइसे? ए धोवा ने एला बछवा ल पिये बर दे रहेंव कहत हे। हाँ। त कोन ए बछवा ए? बछवा? हाँ। बछवा कबे त मैं हरों। तिहां तो बाछी अस ओ। चुप! बाछी वाला। तोर ददा घले लाने हस धन संपत्ति त मोला पसिया ल खाय बर देबे रे। कहाँ के बटेरा आँखी के सुसवा, घुघुआ मुँह के। माँ। माँ, तोर माँ कहाँ हे तो मोला। करेला ले जादा करू लागत हे। देख सुन जी, हैं, का का खाय बर दिए हों तेला? बता। ले तो बता, तोर मुँह में आगी लगे, चल बता। अरवा चावल नहीं खांव किहिस ना, तो उसना के चावल बना दे रहेंव। हाँ। अउ मूंग दाल नहीं खांव किहिस ना, त रहर दाल बना दे रहेंव। अउ करेला भुजिया नहीं खांव किहिस ना, त भिंडी के भुजिया बना दे रहेंव। अउ साथ में पापड़ अउ अचार भी रहिस जी। ले सुन। गोंदली। ले सुन, कहत हों तोला। हाँ, मैं तो, कहत हों। मैं उसना चावल नहीं खांव कहे त अरवा बना देहां कहत हे। हाँ, हैं? हाँ। रहर दाल नहीं खांव कहे, उरिद दाल बना के देहां। अउ अचार देहां, पापड़ देहां कहत हे। हाँ। त ए बात ला सुनत हंव त मोला कइसे लागत हे इंदल? कइसे लागत हे? फाड़ जा रे धरती में खड़े रहतेंव त अइसे लागत हे बेटा। त ई धरती ला फटो के खड़े रहबे हाँ। कि बोजा के मरबे? बोजा के मरबे करत हस। त काबर अइसे सरासर झूठ बोलत हस रे? कहाँ के छुछू मुंह के? काबर आनी बानी गोठियात हस? आनी बानी नहीं गोठिया है, कहाँ के? ले फिर से देहूँ मैं बना के। मैं तोर रांधल नहीं खाऊं मैं। ले। ए, करत हस। सिंगलाल। हैं? मोर घर। एकर बातचीत हर कइसे जात हे? हाँ। अउ एकर बातचीत कइसे जात हे? हाँ, तो ओकर बातचीत ह तोला मीठ मीठ लागत हे। मोर ह करू करू लागत हे। ये दाई, अतना जबरदस्ती में ते ह सियानी हो। चल मोर घर के नियाव ल कर देबे, तोर पाँव परत हों दाई। ए डोकरी ह खाए बर नी देथे, मोर इज्जत ले लेथे। ए देरानी, ए जेठानी, ए बड़ी, आ तो, आ, मोर घर के नियाव ल कर देबे। ए भांटो, ए मोसा, चल त मोर घर के नियाव ल कर देबे। खाए बर नी दे कहिके डोकरी इज्जत ल ले जाथे। कइसे रे? एती आ, एती आ, एती आ। मैं ह चिचियात रहें त तोर इज्जत चल देत रहिसे। आ तोर डौकी ह गली गली बुल बुल के चिचियावत हे त तोर इज्जत नहीं जात हे। माँ, जइसे गुरु के वइसे चेला। कोन हे गुरु हे? ते हा, तो अच्छा। ते हा जइसे सिखोत हस, पढ़ोत हस। अच्छा। वो सिखोत। मैं काय वाला सिखोत? ते तो गली में चिल्लाय हस। काय नहीं चिल्ला हमें? मोर घर, मोर द्वार में। का कर, का कर, खावा नहीं दो। का कर लेबे? का कर लेबे? ये दाई। हैं? मोर छाती ला मार दी दाई। ये दाई, ये दाई, ये दाई। ए, कइसे लागत हे काकी? मोर छाती ला मार दिस बाबू। कोन हे? हमर सास हे बाबू। ए, ले महतारी हे, कुछु नहीं होय, चुपे रह। महतारी हे, कुछु नहीं होय, चुपे रह। नहीं मार हा वो, ओकर पाँव छोड़े। ए डोकरी, ये देखत हस ते हमला सखी, दुनों गोड़ ला टोर के बइठार दूं, देखबे घलक बेटी। इंदल। हैं? देखत हस बेटा? मैं तो नहीं देखत, ओधा में हूँ। चुप रह। ओधा में है। वो देख। देख। एला सियान मानत हस। सियान मानत हस। जवान आदमी के छाती ला भकरस ले मार देथे। भकरस ले मार दिस। हैं? हाँ। गाँव के मन देखी सुनी तो काय कही? का कही? हैं? हाँ। ओकर बहू ल मारत हे कही। हाँ। हैं? हाँ। अगर ये जगह में मैं नहीं रहतेंव, हाँ। तो ये गिर के मर जा रहतिस। गिर के मर जातिस। अभी तक ले चरोदा ले पुलिस आ जा रहतिस। पुलिस? पुलिस। तोला बांध के ले जा रहतिस। ले जा रहतिस। हाँ। एकर रिस काय कथे बेटा? हैं? काय कहावत हे रे? छाती ले मारिस ओकर छाती ले मारिस कथे। हाँ। जतका झन बइठे ते मन ले मैं बतात हंव। हाँ। जे एकर छाती ले मारिस कथे। हाँ। जे ओकर छाती ले मारिस होही बेटा। हाँ। जे ओकर छाती ले मारिस होही त भाजी भांटा के मांस खाही रे। ए, कम किरिया हे। एक किरिया ले पाबे किरिया। बहुत बड़े किरिया। भाजी भांटा के मांस ला तो कुकुर नहीं खाय। जहर हे। जहर हे, ओला कोन खाही? अब झगड़ा लड़ाई में कोई काम नहीं है। ते तोर डौकी ला धर अउ ते मोर घर ले भाग। ए डोकरी, निकल जा। ए, ए रोगही, ए नकटी, ए टोनही, ए अजरही, ए बेर्री, तोर पानी ना हो। ए रोगही, ए टोनही, टोनही, टोनही। हाँ, मैं टोनही हूँ ना। मोर दादा टोनहा, मोर दाई टोनही। ले त बता। ए, आज भजिया ला ले आने हस, ओकरा बिसा के, अउ रात दाल मुन दे देथों कति। रोगही कोन कोन खाय तेला? तोर जरा, तोर मुर्दा निकलही रोगही। अब मोर साड़ी ला कोन ली डोकरी? ए तो टोनही हस रे। हाँ, मैं टोनही हूँ। हाँ। मोर दादा टोनहा, हाँ। मोर दाई टोनही। टोनही हे। तोला खांव, खा ना। तोर डौका ला खांव, खाए, हाँ। अउ तोर बेटा ला घला खांव। हाँ, खा, ओ दे, खा। ए, रुक। जा। सॉरी स्वामी, मुंह से निकल गे जी, तोर पाँव परत हंव स्वामी। उठ। अरे, तोला सोचना चाहिए, ओ हर अनपढ़ हे अउ सियान आदमी हे। कम से कम ते पढ़े लिखे ग्रेजुएट आदमी हस, दो शब्द बोले के अधिकार हे ओकर। तोर महतारी हे, तोर सास हे, हैं? कतक कतक सीखे हो रे, काकर करा सीखे तो नहीं ते हा? या, ओ, ये जगदलपुर के मैनेजर करा ले सीख के आइसे। अउ नितन सीखे हस? निकन फेर रिको दहा ले सीख के आइस होही। हैं? कतक टोली सीखे ते? बाप बेटा दोनों खड़े हो ना, तुमन माईलोगिन मन झगड़ा होत हो। अतके तार मोला कहा थे तो कोला। चुप! ते चुप! अतके तार कहा थे तो कोला मारे के। चुप! हैं? माईलोगिन मन तुम, ये घर के इज्जत हे नहीं। सबसे पहले तो गलती करे ते, मोर बिना इजाजत के दरवाजा ले ते पार करे हस। ते ये घर के लक्ष्मी हस, ये घर के मोर इज्जत हस, मोर बिना इजाजत से दरवाजा से एक कदम भी बाहर मत निकलबे, समझे? नहीं तो फिर मोर से बुरा कोई नहीं होही। ले तो मार बे, ले तो मार। मारे के बात करता? ले तो मार। मार। ले तो मार। ए देरानी, ए जेठानी, हमर घर गोसिया माटी तेल छिटा के मारत हे। अच्छा, माटी तेल छिटा के तोला मारत हो? उठ। उसने कहिके ना फंसा दूं बस्ती में। मोला फंसाबे? हाँ। अउ फिर दूसरा घर करबे? हैं? समझदारी कर। ए बेटी बर मोला आज के बात सुनना पड़त हे। का हो गे? तोर बर सुना तो बात। काय मोर, काय बात कुछ है यार? दोबारा शादी नहीं करूँ, वहाँ कहे तो मोर बात नहीं माने ते। हाँ। दोबारा शादी करवाए। हाँ। एक शब्द में मोर गंगा ला मैं घर से निकाल दे। मोर ओतके सुंदर बहू। चुप, चुप। ते काकर बर रोथस? उठ, उठ। काकर बर रोथस ते, हाँ? मोर गंगा बेटी बर रोवत हंव। गंगा बेटी बर रोथस? दोबारा शादी नहीं करों माँ, नहीं करों माँ। कहे तो मोर बात नहीं मानिस। मैं का जानों, छुछ मुही ला इसने करही, बिलई ला रे, बामी ला, बामी सुखड़ी ला। ए, ले, ले, चल, तहूँ चल, चल। चल। हैं? ए, काबर मोला अलगा देथस रे? तो ऊपर में हे तो तैं काबर खाल्हे में रबे? तहूँ चढ़ जा। इज्जत ले जा तैं मोर घर के। का इज्जत लेथों मैं? तैं मोर घर ले भाग, मोर बाप के घर हे। कोन हे? मोर घर हे। आय, तैं मोर ममा घर लाने रहे। अरे, तोर ममा के नानी लेबे। मोरे चाय में घर में का रहिस हे बेटा? कहीं थोड़े रहिस हे। अरे, कमा कमा के, कमा कमा के, ये दे, पूछ ले हमर बड़की ला। कमा कमा के, कमा कमा के, कंचा चुंदी मोर पाका हो गे रे। ये माँ, मोर बड़े दाई जानत हे। कमा कमा के, कमा कमा के मोर बाबूजी ला मारे हस। कोन हा? विश्वास नइ हे तोला? कोन? दुनिया में कोई अपन के पति ल मारही? हाँ, कमा कमा के मारे हस। काय कमा के अभी मारे? तक ले ढलवानी हर हे। हाँ, ले तो बता। बड़े माँ, सही सही बताबे। मोर बाबूजी ला मोर दाई हर कमा कमा के मारिस हे ना? हाँ, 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 मारिस। कैसे? वो तो मैं आय त आय नहीं रहिस, वो का जानी। अच्छा, तैं आय त वो आय नहीं रहिस। नहीं आय रहिस। वो बड़े कि तैं बड़े हस? मैं बड़े हाँ। ये घर में तैं कलंक करत हस। अच्छा। ये घर में तैं सनी हस। तैं बहू जला नहीं सकस माँ। अच्छा। कोई बहू ला तैं जला नहीं सकस तैं। अच्छा। हाँ, तैं मोर घर ले भाग। काबर भागहूँ? मोर घर ले भाग। मैं नहीं भागा। चल तो न्याय कर देगा। मोर घर ले भाग दे। मोर बाप के डोकरी ला धर अउ निकाल तो घर ले। भागबे कि नहीं भागस? मैं नहीं भागा। भागबे कि नहीं भागस? मैं कहाँ जा रे? मोर घर, मोर द्वार में। देख तो कैसे लाल लाल आँखी करके देखत हे, अतका दिन ले तोर मुँह जरे नहीं कहि रिस मोला। तैं मोर बात तो माने नहीं। कैसे? एक ठन बेटा हे, वो मुड़ में नी चघा, नी चघा कहे तो मोर बात ला माने। अब मुड़ में चढ़ाए। अभी डोकरी बुढ़वा दुख पात हन। डोकरी बुढ़वा वाला, ये कलंक हे, सनी हे, सनी। कोन सनी हे? तैं हर, तैं हर सनी हस। सनी अस करत हस। तैं हर सनी हस। हेलो। मोर घर में कलंक नहीं कर माँ, तैं चुपचाप भाग। भाग। कहाँ भागे, कहाँ भागे, तेला बता। मोर घर ले। ये दाई, सित्तो निकाल दिस का, का थोड़ा। रात दिन के कलर किया, कलर किया, बाप रे। साला घर ले मोहाटी ले बस्ती तरफ निकला नहीं बनत हो। हाँ, ये कोठा में हवे, ये डोकरी बेटी ला, एला निकाल, घर ले। उठ। ए दाई। उठ। उठ। चल। जा, वो तरिया पार में रबे। कावा हगे नहीं होके। जा। तुम्हाला हँसी आथे मोला के कैसे कर कल्लाई करत हे तेला। सब दिन के कलर किया रे। हैं? सब दिन के कलर किया। आज हे मोला चार पन में मोर एक पन बाँचे हे, मोला घर ले निकालत हे। हाँ? आज एला फँसाहूँ, मारिहूँ जात हो एला। कोन ला? एला फँसाहूँ आज। फँसाबे? हाँ, मोर जान ला नहीं राखूँ आज रे। जानथस? हाँ। फँसाए बर? हाँ। डोकरी दाई? का हे? आ तो। महूँ भी फँसा के काल गे रहें। दिन भर बैठे बैठे, बैठे बैठे, बैठे बैठे, कतको बेरा नहीं फँसे। तैं तो फँसाए बर जानत हस। का चारा में फँसथे वो? तोर मुड़ी चारा में फँसथे। मैं गरी खेले जहाँ कहत हँव। कैसे फँसाबे? जात हँव कुआं में कूद के मरहूँ। हाँ। थाना पुलुक होही, एला बांध के लिही। का में मरबे? कुआं में, कुआं में कूद के मरहूँ। जिंदगी में जानबा आदमी कुआं में कूद के नहीं मरे। काबर? कुआं में मरत नहीं बने, सकेला हो जाथे। तोला मरे बर हे तो तालाब में जा, डुबक डुबक के मरबे जा। कुआं में नहीं बने, सकेला हो जाथे, जा तालाब में। रातू बेटा। हैं? तालाब में ज्यादा पानी होही का तो रे? हाँ, तो तैं मरोइया अस, तैं मरन जाबे, पानी ला काटबे। एक जगह में घुंडल घुंडल, कैसे घुंडल घुंडल के रो रो के मरिहूँ, एक जगह। हैं? इंदल! हैं? मोर घर में कलंक नहीं होना, ओला रोना गाना करन मत दे, ओला निकाल। चल, ओ परछी में रोबे, चल। मैं ई जगह रोहूँ। या, ई गली में नहीं रोवों, चल। जेला देख के मैं जिंदगी जियत रहेंव, ते आदमी हर मोला आज घर ले निकालत हे, मोर जान ला पाला राखे हो, दल में नहीं मारो। ईच में रोबे। अरे, घर में रोबे, चल। मैं ई जगह रोहूँ रे। हाँ, रो। मैं का करी डारेंव दाई, मैं का करी डारेंव ददा, मैं का करी डारेंव ओ मोर मुरही के दाई। ए पटौला के भाग रे, भाग रे, भाग रे, भाग, भाग, भाग। देख तो, ओ तो बारी में पेल दिस। बारी में जब खुदा रंदा के मर रहे थे हैं। ए, गली में नहीं रोवों, कहले मानस नहीं बात ला। काय सुन, यही लात रही। हाँ। मोर जी ला नहीं राखूं बेटा। हैं? नहीं राखूं मोर जी ला। अउ रोबे। जा, जा, मर जा, जा। अउ रोबे। ए जंगल रे गए, काटे ले रोहिना, दुख भोगे बर होगे वो दाई। के बारोच महीना वो मोर मुरही के दाई। ए, पीछे रे, पीछे रे, पीछे, झर्रा, झर्रा, झर्रा रे, झर्रा। ओ तो देख, ओ तो बिला में खुसर के देख। ओ बिला में खुसर के देख। तोर पीछू में काल किंदरत हे। हैं? तोर पीछू में काल किंदरत हे, रोना गाना बंद कर। हैं? जा रे, मोर चार पन में एक पन बाते, तेला मोला घर ले निकालत हे टूरा। तोला वो निकाल देगा माँ, लेकिन तोर चाल चलन में ठीक नहीं है ना। कथा सिंगाल। हैं? मोर बेटा हर मोर चलन ले गोठियावत हे, त मैं जी के काय करहूँ रे? हाँ, हाँ। जा, रोगहा नहीं तो, तोला खुश लागत हे, तइसे लागत हे नहीं। मोर निकले में कभू चैन सुख से, पहली बात तो तोर डौकी लइका नहीं होय। कोने कथे लइका नहीं होय कहिके? 3 साल में चार ठन लइका फेंक दूँ डोकरी। ये दाई, 3 साल में चार ठन लइका कहिस का वो? त ये सूरज जनम आत रहिस का रे? ए डोकरी, 1 साल के हे जुड़वा ए। हरामजादी कुत्ते नालायक, कहाँ के चेपटी रोगही बेर्री अजरही टोनही। भाग कुतिया हमर घर ले निकल। ए, ए! चुप! मेरे को कुतिया बोलती है, ये बात दिल्ली तक जाएगी हरामजादी, और सुप्रीम कोर्ट मैं खुद लेकर जाऊंगी, तेरे साथ केस लड़ूंगी और तेरे मुंडी को करट करट खाऊंगी। कि आज मोला भजिया नहीं दे, 20 रुपया के आने रहे रोगही, हाँसत हस, एक लौड़ी दे दंव का रे रोगही जा। अउ जगदल्ला के मैनेजर करा ले मोहनी आनिस हे अउ दिस हे ला, जाने? कोई ना कोई मोहनी नहीं दे माँ। तोर काल कहूँ मैं। जा, काली, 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 जा, ते कभू चैन सुख से नहीं रहस, मैं तोला सराप दे के जात हूँ। अब काली दुरुग पाली में चुंदी ला चुंदी हाँ कर। देखत हस बेटा? हैं? सुनत हस? हाँ, सुनत हूँ। सियान कहूँ। हाँ, हैं? हाँ। तोर चाची के तरफ होय तो मर गए। हाँ। एकर तरफ होय तो मर गए। मर गए। बीच में फंसेन बेटा, दोनों बाप बेटा। हाँ। हैं? हाँ। देख। हाँ। ये दुनिया में माँ बाप ला कभी भी हाँ। बेटा बेटी ला सराप नहीं देना चाहिए। सही बात। अक्सर करके माँ माँ। 10 महीना में ओदर में ले रथे, कतक तपस्या करके बेटा बेटी ला जनम करथे महतारी हा। हाँ। अपन कंचा में सुत के ओला सुक्खा में सुता के छोटे से लेके बड़े से लेके नौजवान करथे। करथे। और महतारी के बात हर हाँ, लग जाथे। बेटा बेटी में लग जाथे। लग जाथे। जिंदगी में कभी हाँ, महतारी ला सराप नहीं देना चाहिए। नहीं देना चाहिए। लेकिन मोर खुद के माँ होके, खुद के माँ हे। मैं एके ठो ओकर बेटा हूँ। एक ठन बेटा। मैं मर जाहूँ तो? सर्वनाश। सर्वनाश नहीं कहे। हाँ, सत्यानाश। सत्यानाश नहीं कहे रे। हाँ, वंश नाश कथे। वंश नाश। अउ मोर महतारी हर देख, हाँ। मोला सराप देथे। सराप देथे? खुद के महतारी हर? खुद के महतारी हर मोला सराप देथे। तोर किस्मत ऊंचा हे। कैसे रे? तोर भाग ऊंचा हे, तोर तकदीर ऊंचा हे। वो कैसे? संसार के माँ बाप अपन बेटी बेटा ला मना करत हे, शराब नहीं पी रे, जुआ नहीं खेल रे, गलत रास्ता नहीं अपना रे कहत हे, लेकिन आजकल बेटा मन मानत नहीं, चोरा चोरा के पियत हे। अउ तोर खुद के माँ तोला सराप देथे, पी रे पी। हाँ, तो का बेटा ला रे? हैं? मोला पिए के सराप देथे? का हे? सरापत हे रे बैरी, सरापत हे। सरापत हे? कतक दूर चल दिस रे? हाँ। महतारी रे रिस में कह दे हो। हाँ। वो कहाँ जाही बेटा? हाँ। वो कहाँ जाथे, कहाँ आथे, हमेशा ओकर खबर लेते रहबे ते। हाँ, मैं तो लेत हूँ। नहीं जे तोर घर ले जाबे। हाँ, मैं घर नहीं लेगहूँ। तोर काकी ला मैं अस्पताल लेत हूँ। हाँ। छाती पिराथे कहाथे। कहाँ लेगथस? अस्पताल। अस्पताल लेथस? हाँ। हाँ, बाटल एक ठन चढ़ा देबे। ए? बाटल में एक ठन चढ़ा देबे। बाटल चढ़ाऊँ रे, बाटल में नहीं चढ़ावेला। हाँ, बाटल में चढ़ा देबे। चल। क्या? देखबे बेटा। हो। बेटा, तोर बाबूजी मोला ऐसे कसम दे हे, मैं ओकर सामना नहीं सकंव। ए जगह तोर भैया रथे, ओला बुला ला भेजबो। बाबू। कोन हे वो? हे, डौकी दाई, आगिस का रे? कोन हो? बाबू। बाबू? बाबू तो नहीं कहे, कहाँ गे रे टूरा कही। अब बाबू कहो या कोन हे? घुट्टी हो। भड़ा। ये काकी। हाँ बाबू। तेस काकी। हाँ। देख काकी, मैं एके झन रथों काकी, अउ मोर आगू पाछू कोनो नहीं हे। मैं तोला निकालें, तोला मैं मारें, तोर जान ल मैं लेंव, मोला डरवाबे। जा, काका सुतिस हे, छाती में चेक जाबे करबे, जा। त ते काबर मोला डराथस बाबू? हैं? ते काबर डराथस? ते तो मर गे हस का? मर गे हूँ? हाँ? नहीं बाबू, जियत हूँ। जियत हस? हाँ। सित्तो काकी? हाँ। देखा तोर हाथ ला। को जनी, आत्मा हस कि कैसे? हाँ, हाँ, जियत हस वो। आत्मा होते तो बुलक जाते। ते कहाँ रहे काकी? मैं जंगल में रहेंव बाबू। जंगल में? हाँ। जंगल में का करत रहे? एक झन बाबा संग में रहेंव। बाबा संग रहे? हाँ। बाबा कहाँ हे? नइ आहे, अपन कुटिया में हे अभी। कुटिया में हे? हाँ। हाँ। काय धरे हे? ए तोर भाई। भाई? हाँ। तोर लइका हे? हाँ। सित्तो वो? हाँ। हाँ रे बेटा, का कहियो? भाई। भाई रे, नहीं रोई रे। मोर थोनत भाई। मैं तोर बड़े भाई रोना गाना करे मुझे तू का? हाँ रे, नहीं रोई रे, मोर थोनो। हाँ रे, हाँ रे, टिगरी धीना, टिगरी धीना, टिगरी। ए, मुँह दिख रे, अरे बे, मुँह छत रे, कपड़ा लत्ता गंदा कर दे। ए काकी। हाँ। अरे पोलियो सूजी देवाए हस नहीं? नहीं देवाए हूँ बाबू। अरे, नहीं रोई रे, मोर थोनो। अब्बड़ रोथे काकी, धर, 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 धर। हाँ रे, नहीं रोई रे, मोर बेटा, भाई रे। भाई, भाई, भाई। चल काकी, चल। काकी, ते निकले त तो नहीं आए, हैं? तोला काका हा निकाले त तो मोर करा नहीं आए, लेकिन अभी आ गया, अब तोला कोनो से जाए जरूरत नहीं है। चल मोर घर में बैठ, कोनो तोला जाए के जरूरत नहीं है। अरे मैं खाइहूँ तो ते नहीं खाबे, चल। बाबू, हैं? मैं खाऊं चाहे मत खाऊं, मोला तेल एक कन दे बाबू। तेल? हाँ। तेल का करबे? ये तोर भाई ला सेंकहूँ। तेल सेंकबे? हाँ। हाँ? ये जतके दिन ले पैदा होय ना, ओतके दिन ले सेंके नहीं हों एला। जतका दिन ले पैदा होय, ओतका दिन ले सेंके नहीं यार। हाँ। ते लइका ला मारबे वो। अतका प्यार खवात हे, पेट पे गोठला नहीं बांधे। तो का करूं बाबू, कहाँ पहाँ तेल त सेंकहूँ? माटी तेल में बनही। माटी तेल में कैसे सेंकबे? अंडी तेल में। सरसों तेल दे बाबू। मैं कहाँ पहाँ काकी तेल? मैं तो जीवन में सब्जी रांधों नहीं, ना तो चुपरों नहीं, मोर करा तेलेच नहीं है। त जा ना दुकान लेके आबे। हाँ ठीक है, त घर में बैठ, मैं दुकान लान देता हूँ, जा बैठ। हाँ। बैठ, बैठ, बैठ। बाबू, हैं? ये इधर पैसा ले ना। पैसा? हाँ। काबर? तेल लानबे गा। अच्छा, ते मोर घर में आय त तोर पैसा लेके मैं तेल लानहूँ? तोला शरम नहीं लागे, मोला शरम नहीं लागे? बाबू। चल घर में बैठ। तहूँ मांग ताक के खात हस। अरे मांग ताक के खात हों तो 2 रुपया पैसा नहीं है तेल बर। चल चुपचाप बैठ। बड़ा पैसा देवइया होय हे, लेकिन मोर करा एको टिकली नहीं है। अउ दुकान ले आनहूँ उधार कहूँ तो आगू के 5 रुपया लागत हो उधारी दी, तेकर ले कका घर जात हूँ, कका घर ले मांग के आनहूँ। चल, चल। तैं हर मोला बइहा बनाए, काबर छोड़े तेला बता दे। रही रही आथे सुरता कोई तो, रही रही आथे सुरता। ए काकी! काय बाबू? काकी वो! काय होगे बाबू? ए काका कहाँ गिसे काकी, मोला ते बता दो। ए, ओकरो न भेदा काकी, मोला ते सुना दो। का कि मोला ते बताबे, ओकरो भेद का कि मोला ते सुनाबे। तुंहर तो कका हर बाबू हो, तुंहर तो कका हर बाबू, मेला ठाड़े करे। तुंहर तो कका हर बाबू मेला ठाड़े गए हे, आहा मेला ठाड़े। काका कहाँ गे? घर में हे बाबू। आज मैं बड़ा खुश हूँ काकी। बला न, बला न काका ला। ले बलात हूँ। बला, बला, बला। ए जी। काय? इंदल बाबू आइस हे जी। इंदल आए हे? हव। इंदल। काका ला देखी के इंदल, पाँव दाबत मोला। साते तो साला में काका मोरो झोंकी देना। काका ला देखी के पाँव जब टेकों, साते साला में काका मोर झोंकी लेबे। ए लाखे तो चिरोंजी बेटा, जुगा जुगा जी। हमारा तो माथे बेटा, तुंहरो सारा। लाखे तो चिरोंजी बेटा, जुगा जुगा जीबे। हमारो माथ बेटा, तुंहरो शरीर। फायदा करे। हैं? का होगे, त अतका खुश हस रे? ए, बहुत खुश हूँ काका। कि मोर बात तोर घर चल दिस हे? नहीं, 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 हाँ, मैं आज बहुत खुश हूँ। काबर? तुमन खुश नहीं हो? ना। हे, तुमन खुश नहीं हो? कहाँ के खुश बेटा, मोर घर में लड़े झगड़ा चलत हे, 3 दिन होगे, हड़िया नहीं चढ़त हे मोर घर में। गांव भर खुश हे, तुमन खुश नहीं हो? गांव भर खुश हे? हाँ काका, आज सरपंच दू ठन खस्सी काटे हे। दू ठन? हाँ, दू ठन खस्सी काटे हे। बड़े बड़े रखे रहिथे। हाँ, बड़े बड़े खस्सी दू ठन काटे हे। हाँ। गांव भर में घरगनिया लेगत हे, कोने आधा किलो, कोने 5 किलो, कोने 4 किलो, कोने 3 किलो, 1 पाव, आधा पाव, घरगनिया। बस्ती भर? हाँ, मैं गेंव। हाँ। महूँ ला दव जी, आधा किलो दव कहें। त पैसा मांगिन, त पैसा तो मोर करा नहीं हे काका। कहाँ पाबे पैसा? हाँ, उधारी नहीं देन कहे, तहाँ खिसिया के भागत रहे। अच्छा। तहाँ ओती ले सरपंच आथे। हाँ। सरपंच कथे, "इंदल," कथे, "काय सरपंच?" "लेगत हस जी," कथे। हाँ। "नहीं दिन सरपंच, उधारी नहीं दिन," कथे। "अरे पगला, जब मोर नाव लेबे, 1 किलो ले जाबे का?" कहिस। वइसे बोलिस? हाँ, सरपंच के नाव, सरपंच कहत के कूदत गए। हाँ। "ए, दव जी, सरपंच कहिसे 1 किलो दव," कहे। हाँ। हाँ, 1 किलो दिन काका, मैं तो जिंदगी में पाए नहीं रहे काका। हाँ। धरे मांस ला कूदत गए घर ला। अच्छा। कूदत गए घर ला, घर में मांस ला मढ़ा के लकड़ी ले आने, पटापट टोर के चूल्हा में हिरो दे, हिरो के माटी तेल रितो के फक ले माचिस मार के भंग ले आगी बार दे। हाँ। आगी बार के कढ़ाई मढ़ा दे काका। हाँ। कढ़ाई गरम होगे काका। हाँ। कढ़ाई गरम होत के शीशी ला देखत हों, तेल नहीं हे काका। अरे। तो मोला तेल देवा दे काका। वो चीज ला लेके आए रहते, तोर काकी खाना, चावल पका लिस हे। नहीं, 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 नहीं। ओला अच्छा मजा के रांधतिस। नहीं, नहीं, मोर जीवन में पहले बार पाए हों काका, मैं मस्त रांधते रे। काकरो हवाले नहीं करों। मोर हाथ में बने ठीक हे, नहीं बने ठीक हे। तो मोर मन शांति रही, लेकिन तुम सब्जी मत रांधू भाई। नहीं, सब्जी नहीं हे, अब सेमी टोरत हे। हाँ, नहीं, नहीं, बंद कर दे ओला। बंद कर दूं? हाँ, बंद कर दे। मोर जगह सब्जी हे, त काबर ते रांधबे जी? ठीक हे, 3 दिन के बाद हमर घर हड़िया चढ़त हे। हाँ। और चावल तो पक गिस हे। हाँ। तेहा जल्दी लाबे तब तेल देहूँ तोला। अब चुरही त तो लाहूँ गा। हाँ, तो जल्दी चुराबे। 1 पाव तेल देवा दे काका, अब मैं सब्जी रांध के लाहूँ, तुमन भात रांध के देखत रहो। हाँ, ठीक हे। हाँ। जमुना। हाँ जी। वो आरसीएम वाला तेल 1 पाव दे दे तो। हाँ। सरसों। हाँ, ठीक हे, ठीक हे। हाँ जी। हाँ, 1 पाव हो जाही काका। कि ले आने रहते कहाँ पे? आए? नहीं, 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 मैं रांध के लानहूँ ना। हाँ, ठीक हे। हाँ, देखबे, मैं रांध के लानहूँ, कैसे मिठाही। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ठीक हे। हाँ। ठीक हे। हाँ, मैं आने हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 2 महीना में। कतको दिन में आव? 2 महीना के इसका? हाँ, 2 घंटा लागही कहे गा। अच्छा, 2 घंटा चुरही त तो लान दिहो। हाँ, ठीक हे बेटा, और साग नहीं रांधियो, भात रांध के देख। नहीं, नहीं, नहीं। हाँ, साग मत रांधो। तोरे इंतजार में रबो हमन। हाँ, इंतजार में रहू तुमन, मैं हों ना कभू ले। कभू ले? नहीं, अभी चाहा। कहाँ के लानी हों मैं? मोला तेल मिल गे, होगे। खेले में कूदे जनम के, तोर सुरता ला राखे जतन के, रही रही याद। अउ दुकान वाला घर में नइ रिहिसे, नहाए बर गे रिहिसे। नइ रिहिसे। हाँ, नहा के आइसे ना, अब वो तेल वा चुपरिसे, मुड़ कान कोरिसे, दुकान ला खोलिसे, अगरबत्ती जलाइसे, तब दिसे। लेट हो गे। ले धर तोर भाई ला। भाई ला? हाँ। आ, आ, आ रे बेटा, ए भाई रे भाई। हाँ रे, नइ रोही रे, मोर थोनो, तिगरी धीना, तिगरी धीना। बाबू, बाबू। हैं? ले ना सेंक दे। सेंक दिहों? हाँ। मैं सेंक दिहों? मोला सेंके ओके ला नइ आय बाबू, सेंक दे ना। सेंकन नइ जानस? हाँ। जनम करे बर जाने हों, सेंकन नइ जानस? नइ जानों बाबू। नहीं, मैं 15 ठा जनमाए हों, जानथों। ते दस दुवार जात रथस नहीं। तो दस दुवार जाथों तो उ बुता करन जाथों मैं। घूमत रथस त देखे नइ हस। अउ ते नइ देखे हस? नइ देखे हंव। वाह, ते लइका ला मारबे वो बइठ। लइका ला मारबे ते बइठ। हाँ रे, नइ रोही रे, मोर दोनों अइसे, अइसे करबे हैं। देख, ए दे, अइसे, दे तेल ला दे। अइसे एक अइसे बोरनी में तेल ला देबे, अइसे करके। हाँ। हैं? हाँ। एमे देबे, अउ एकरे हाथ में सेंकबे, हैं? हाँ। ए छोटी सी नन्ही सी प्यारी सी आए कोई परी, छोटी सी प्यारी सी आए कोई परी। पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह। सरगम जानू ना, सुर पहचानू ना, जाने कैसे जानकार बन गया। सुर पहचानू ना, जाने कैसे जानकार बन गया। रब से यारी है, बातें जारी है, जिसको चाहा वो यार बन गया। मुझको तो जो दिया रब ने ही दिया, आया जो दिल में वो मैंने गा लिया, आया जो दिल में वो मैंने गा लिया। गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह। रेंग, रेंग, चाचो, चाचो, रेंग रे, रेंग रे। चो, चाचो। ए, इधर रे। ओ, तो दादी डोंगर देख रे। ओ, तो देख रे, दादी डोंगर देख। ए, जब पोचली हो गई पेट। पोचली हो गई। इंदल। ए, ए, काकी, धर, धर, धर। हवस घर म गा? धर, धर, धर। डौकी दाई आत हे। अंदर कर, अंदर कर। इधर रे। ए, काय डौकी दाई? हैं? दतवन एक ठो दे तो बेटा। दतवन? हाँ। आजी छेदे से डोकरी दाई। आई? आजी छेदे से। आजी ने दतवन छेदा के, आजी ने जा, जा, जा डोकरी दाई। ओ तालाब में जा, बबरी पेड़ ल मारबे, एक लाठी मारबे, दू ठा दतवन गिरही, जा। मोर से, जा। मोर से नहीं टूटे रे। हाँ, त काकर से टूटे? जा ना मारबे, जा नहीं, जा, जा। ए, नी रोवा ना वो। लइका ला नी रो। नी रोवा। ए, इंदल। ओहो, नी रोवा ना। त रोत हे त का करूं बाबू? ए, टूरा। मुंह ला मसक दे। इधर रे। आए वो। काय लइका रोवत हे सही तोर घर म रे? लइका? हाँ? ए, मोर घर में कहाँ पाबे लइका? ओ दे तो लइका रोवत हे सही रे। ए, नहीं, कुकुर पिला हे। या? दू ठा कुकुर पिला पोसों, खाए बदे चाबी दे, हाय, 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 हाय करथे। जा, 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 जा। का बोल रोवत हे तू? या, माता, ऐसे चुप, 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 देख, देख, चुप कर, देख, हाँ, ऐसे चुप करा ना। बेकार डोकरी आहे, बेकार। एती आ, एती आ, एती आ, एती आ। का हे? मारना इसे चटकन मा। काबर? कैसे मोला बताए बर लजावत हस? कैसे बताए बर? आई? हाँ? काकर से गोठियावत हस? डोकरी दाई? आई? तोला एक बात कहूँ? काय कबे? घर में आए पहुना तेला मानते भगवान, अउ कहीं दे नहीं सकत तो कम से कम मीठा दे जबान। वो तो सही बात हे। हाँ, अइसे तो रखे हूँ। ये दाई, राकेश रे। हाँ, अइसे। तो उकरे पाय के लजात रहे मोर जगह। काबर लजाहूँ मैं हर? कइसे? काबर लजाहूँ मैं हर? आई? काबर लजाहूँ? अइसे तो रखे हूँ। ये दाई, चले थे। हाँ। अइसे तो रखे हूँ, रखे हूँ करत। कइसे कथे डोकरी हे? ते काबर लजात हस वो? मैं तो तोर बूढ़ी सास हूँ वो। ठठा दऊँ करे बूढ़ी सास कथे। ये दाई, गंगा। पाँव परत हों दाई। खुश। मोर काकी नहीं कहते। तक ते कइसे कहत हस? कइसे कहत हस? ते कइसे कहत हस? बेटी गंगा, मोला माफ कर दे बेटी, मैं तो माफी दे के काबिल नहीं हूँ। बिना मतलब के झूठा इल्जाम लगा के तोला घर से निकाल दे रही हूँ। बहुत बड़ी गलती करे हूँ। हो सकत हे गंगा, मोला माफ कर दे बेटी। अरे दाई, होनी ला कोन टाल सकही? ये सब मोर किस्मत के दोष हे दाई, तोर कुछु गलती नहीं हे। नहीं बेटी, तले अपन बेटी सही नहीं जाने, तोला अतना सेवा संस्कार करत रहे, तेकर बावजूद मैं तोला घर से बिना मतलब के निकाल दे। अतना बड़ गलती करे हों, तेकर बावजूद ते मोला माफ कर दे बेटी। धन्य ते नारी हस। अब काय धरेस वो? दाई, ए गुड्डू हे दाई। ये दाई, गुड्डू हे वो? हाँ। ये दादा। हाँ, दे, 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 मुर्रा हे, मुर्रा हे, दे दे। ये दाई, हाँ रे, मोर राजा, मोर गौंटिया, मोर ए! ए, ए, मोर जोड़ी। एला राजा गौंटिया कबे? काय कही था? अब मैं किसे करी हूँ? चुप! ऐसे कर, हाँ, कर। ये दादा, देख तो इंदाल। हैं? ये दादा, तोर कका सही दिखत हे रे। कका सही दिखत हे। हाँ। एक ठन फरक पड़िस हे। का हे? एक दाढ़ी मेछा नहीं हे। चुप! दाढ़ी मेछा नहीं हे। उसे फरक ये पड़े। दाई, अब कैसे हंसत हे, देख तो रे। हंसत हे? ये दादा, ये दाई, मोला आँखी मारत हे रे। हैं? मोला आँखी मारत हे बेटा। ये नानचुक लइका हे। हाँ? तोला आँखी मारत हे। हाँ। नानचुक हर आँखी मारही, डोकरी शौक में मर जात। चुप! शौक में मर जात हे। ए खुले, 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 खुले। ए लहर बुंदिया घुंघरू बालम तोला। हाट के बाजार गे, उहें ले लाने सोढ़ा दाई, उहें ले लाने सोढ़ा। ये हाट के बाजार गे, उहें लाने सोढ़ा दाई, उहें लाने सोढ़ा। ए हाट के बाजार गे, उहें ले लाने सोढ़ा दाई, उहें ले लाने सोढ़ा। ये हाट के बाजार गे, उहें लाने सोढ़ा दाई, उहें लाने सोढ़ा। ए कोराड़ी के नजर पर गे, लइका ल हो गे ढोढ़ा। चुप! ढोढ़ा धराथे लइका ला। लहर बुंदिया, घुंघरू बालम। दे दे राजा। अउ 10 से के हन। अइ 10 से का हे, बिचारा पिए नहीं हे अभी। नहीं पिए हे? नहीं पिए। ये तो अब्बड़ सुंदर इंदाल। हाँ रे। तेला खोजत रहे, तेला पा घले रे। ए, ओती जा। हाँ गे रे मोर बेटा, भाई, भाई रे। भाई, ए काकी, धर लइका धर। एती आ। डोकरी लइका ला नहीं देबे अउ। काबर? ए, चुपचाप लुका। काबर बाबू? ए, काबर ते, तोला निकालिस हे तहाँ कइसे करे जाने हस? कइसे करे? ए, टोनही सीखे, टोनही। ए, काय कहत हस? हैं? काय कहत हस? ए, गाँव में अब टोनही लइका ल मत निकालबे। एला कहाँ निकालू, एला धर के बइठे रही, हाँ। हाँ, हाँ, बिखर्रा हे। ए, बाहर बिखर्रा हे रे। दे, दे बेटी, दे। ए, ए। ए, ओती चल, चल। ए, ते ओती जा। मोला एती चल, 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 चल। चल निकल। दे, दे बेटी। ए, तो चल। मैं जेला खोजत रहे हूँ, तेला पा घले। पा गे, कहाँ के पा गे? चल तोर घर जा, तोर बेटा बहू मन कर जा। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ। हैं? नहीं जाऊँ। देख काकी देख। काला देख काकी देख कर। ते आए हस मोर घर में तो तोर माया में मैं तोला रखे हूँ, हैं? अउ लइका के माया में डोकरी रितियात हे, मैं के झन ला पोसी हूँ? मोला खाए ला झन देबे, एला देख देख के जी जहाँ। हाँ, ओइसने आदमी ला देख देख के जिए ला खेती नहीं करतीन। खेती नहीं करतीन करत हस। आदमी देख देख के जीही। मोला झन देबे खाए बर। बाबू, हैं? मैं तोर घर में रहे बर नी आए हँव बाबू। रहे बर नी आए तो काबर आए हस? जा एकन तोर कका ला बुलाबे, ये तोर भाई ला ओकर हाथ में दे दिहूँ, अब मैं जाहूँ। लइका ला दे देबे, ते चल देबे। हाँ। ते लइका ला मुरत डारबे वो। बाबू, मोह माया में रख लिहूँ, त एकर मैं काय बना सकिहूँ? हाँ। अउ इसे भी ओकर अमानत हे बाबू, हाँ। जा बुलाबे। अउ आ तो। ते अब कछु सुने हस? का? तोर निकले के बाद 2 महीना के बाद अलग से दूसर शादी करे हे। कोन, तोर कका हा? हाँ, शादी करे हे। ले ठीक हे बाबू, मोला थोड़े ना उहाँ रहना हे भी। हाँ, तो रहना नहीं हे तो लइका ला दुहूँ कहाथस तो। दे दिहूँ बाबू, जा बुलाबे। तो बलाए लागही। हाँ। ते मोला फंसा दे काकी, मैं साग आन दिहूँ कहिके तेल ले आने हूँ। अउ मन भात रांध के देखत हों, फंस गया गाड़ी। अउ नहीं जाओ तो बने नहीं। चल जा तू, चल। ए दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूंगी तेरी, होके रहूंगी। पूजा करूंगी तेरी, होके रहूं मैं तेरी। कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूंगी तेरी, होके रहूं मैं तेरी, पूजा करूंगी तेरी, रहूं मैं। ए काकी! ए दाई, ए तो इंदल बाबू हे का तो? ए बाबू, काबर रोत हस गा? काकी। काय? ए दाई, काबर रोत हस बाबू? काबर रोत हस? काकी। काय बाबू? कका कहाँ हे? घर में हे बाबू। काबर रोत हस? कका ला बोला। ए जी। काय? इंदल बाबू ह रोत हे जी। इंदल रोत हे? हव। इंदल? कका। इंदल? का हो गे रे? काबर रोत हस? काबर रोत हस बेटा? कका। का हो गे? मैं लबरा हो गे कका। ते लबरा हो गे? लबरा हो गे कका। कैसे लबरा हो गे रे? कका। ते रोत हस के हंसत हस रे? साग कहाँ हे, साग? अय, उही ला तो बतात हूँ कका। ते जानत हस मोर घर में कांस के बर्तन नहीं हे कका। गिल्टी खोपला मन दू ठन हे कका। अउ खोपला के तीर तीर फाटिस हे कका। गरमे गरम खाही रे, एक एक कटोरा धर के आत रहेंव कका। कहाँ हे, कहाँ हे? सब्जी ला। कहाँ हे? बतात हूँ, गरमे गरम लानत रहे। अस्ती पान तिपिस कका, फट के छोड़ पारे कका। कति जगह रे? ओ बोइर पेड़ में। सब साग धुर्रा में गंवा गे कका। धुर्रा में गंवा गे? धुर्रा में गंवा गे। चल लेके आबो, चला। हैं? चल लेके आबा। काला लेके आबे? साग ला, मैं धो के खाहूं। कतिक रहा? उ जगह। ओला नहीं पास कका। का होइस? ओ जगह छोड़े तहाँ तो दू ठन कुकुर दब दिस कका। हमर मुंह में नहीं चुरे के। चुरे, चुरे। चटनी पीस, चटनी। ए, चुरे, चुरे। चुरे? हाँ। कैसे? संझा जुआर खाहूं के घर में बहुत अकन के रखे हूँ। औ! हाँ। तो लेके तो जाते। अतका धुरिया गे न, फेर कतक ले बर जाहूं, ते कल कका ल बला के ले जातो। अरे, हैं? तोला भी सोचना चाहिए। नहीं, चल कका, चल खा के आबे, चल। अब मोरो एक एक झन के पेट ला देखूं मैं। हाँ, हैं? तोर चाची भी तो लांघन हे ना? लांघन हे? हाँ, जा पूछबे जा। हाँ, ए काकी। काय बाबू? साग लानत हे, साग अउ गंवा गे नी, तो घर में हेवे, तो कका ल कहत हूँ, चल खा के आ जाबे कहत हूँ। मोहू ला अब्बड़े भूख लागत हे बाबू। तो तें जाबे? ले तोर कका लेग जा। लेग जा ना? हाँ। ते बाद में जाबे। हाँ। हाँ, वो खा के आही तहाँ ते जाबे। ले ठीक हे। हाँ, ठीक हे? हाँ। हाँ, जाही कहाथे, ले जाव कहाथे। जाही कहाथे? हाँ, ले जाव, खा के आही कहाथे। अच्छा, चल फिर। मा समागे मानी बसिया रे मोर, दिल मा समागे रांगी रसिया रे मोर। का जादू डारी, हाय हाय डारी, मोला डारी रे। मानी मा समागे मानी बसिया रे मोर, दिल मा समागे रांगी रसिया रे मोर। रतिया म मोला नींद नइ आवे, नींद नइ आवे राजा जी, नींद नइ आवे राजा जी। रतिया म मोला नींद नइ आवे, नींद नइ आवे राजा जी, नींद नइ आवे राजा जी। कइसे मैं बतावंव तोला, का होगे मोला? कइसे मैं बतावंव तोला, का होगे मोला? मन मा समागे मन बसिया रे मोर, समागे रानी रसिया रे मोर। अब्बड़ मया करथों रे तोर काकी ला। अब्बड़ मया करथों। एक घड़ी नइ देखों ना, हाँ। तो मोला राय राय, साय साय, भांय भांय लगथे। हाँ, हाँ, एक घड़ी नइ देखे। हाँ। ए घर हर। हाँ। राय राय, साय साय करथे। हाँ। ओ नइ रहिते तहूँ नइ रबे। काबर? ते ओ नइ रहे ले घर हर राय राय, साय साय करथे, कोनो तीर के भीती धंसा दी चिपा के मर जाबे। एकर रुक, एकर रुक। काबर रुक? ओ मोर घर रन भन पड़े, मोला बाहरन दे त। मैं बाहरहूँ ते बाहरन दे त पेलबे। तोला भूख लागत हे। अरे भूख लागत हे तो 5 मिनट रुक ना यार। खड़े हो नइ सकत हों यार। हाँ, कइसे खड़े हो नइ सकत? 5 मिनट रुक, 5 मिनट। अरे रुक, रुक, रुक। अलदर नइ हों, गरमे गरम खाबे, मस्त सब्जी हेबे। सब्जी? हाँ, हेबे। हाँ। बहुत कन हे, एको ठन नइ हे। हाड़ा हाड़ा ल देबे। हैं? हाड़ा हाड़ा ल। हाड़ा ल चाबबे? हाँ। हाँ। काकी, बला के लाने हों। बुलाए हस? हाँ। धर दे दे बाबू। दे, दे, तें नइ दस? तें दे दे बाबू, जा मैं नइ जाऊँ। मैं दे जाऊँ? हाँ। अरे मोर बेटा भाई रे। टिकरी ढिना, टिकरी ढिना, टिकरी ढिना। हाँ रे, नइ रही रे, मोर सुंदर थनो, कोनो मोनो। हाँ रे, टिकरी ढिना। ओही दे तोर पापा रे। ओही दे तोर पापा, देख त तोर पापा ला देख। हाँ रे, नइ रही रे, मोर थनो। ए, काका। काय रे? हैं? काय साग? ए, काका लेके आए रे? हैं? काका लेके आए रे? देख तो कतका बड़ सुंदर लेके आए रे। बड़ सुंदर। अरे, बोटा मोना कोनो। हाँ, बड़ सुंदर हे ना? हाँ। हाँ, अब्बड़ सुंदर हे काका। बोटा सिंह, मोटा सिंह। हाँ, गोटा सिंह, मोटा सिंह। हाँ, काकर रे? हैं? बड़ सुघर रे। हैं? काका लेके आए? काका लेके आए? हाँ। हाँ रे, हाँ रे, मोर बेटा मन रे, आव रे। ए, एकर संगवारी मन हे साहब। काकर? हैं? काकर हे लइका? काकर लइका हे? हाँ। वो काकर हे तेला महूँ नइ जानों। तहूँ नइ जानत हस? नहीं। तो कहाँ लेके आए? हैं? कहाँ लेके आए रे? ए चरोदा ले मांग के आत रहे। हाँ। ए रोड के इथे मोड़ान नइ हे। हाँ। हाँ, उही करा देख तो कते चंडालिन ला जनम कर दे रहिस का। जनम करके छोड़ दे रहिस, अउ एके झन टहक टहक रोत रहिस, त मैं ओती ले आत रहें, एकर रोना सुन के मैं देखें, लइका बड़ा सुंदर हे के। काका घर लइका नइ के उठा के ले आने, अउ घर में सुता के तोर जगह गे रहे। हाँ, हाँ। अब एला बाहरिहों त उठ गे हे। हाँ। तो मोला बाहरन दे, थोड़ा कन ले पा। का? पा। एला पाहूँ? हाँ। चुप! काकर नी काकर नाजायज औलाद ला लेके आइस हे, अउ काकर घर में लइका नहीं हे कहिके मोला पवाथे। हाँ। अइसे लइका ला तो पाना तो पाना। हाँ। एला छुओं भी नहीं। अरे लइका लइका होथे। होथे। हाँ। लेकिन एकर माँ के ठीक नहीं हे। कैसे? एकर बाप के ठीक नहीं हे। तो बिना माँ बाप के पैदा होय हे? नाजायज हे हर। कैसे माँ बाप के पैदा होय हे? कहाँ हे ओकर माँ? कोनो जगह हे। कहाँ हे ओकर बाप? कोनो जगह हे। कोनो जगह हे। हाँ। लइका नहीं हे काकर घर में, लइका, लइका। लइका ला नी पाओं कहाथे। ओकरे बर तो तोला लइका नहीं होथे। का बोले रे? हैं? का बोले? अरे तोर घर में लइका नहीं हे, तो ओकर लइका पाले, तो ओकर लइका पाले, तो भगवान देखतिस, पर पर के लइका ला कतका प्रेम करत हे रे, ए ले एक लइका दे दंव कहिके दया करके तोला लइका दे ले, लइका होतिस। हाँ। तोला लइका होही? मोला लइका नहीं होय। तोला लइका नहीं होय। अरे कोन ला होही? होय ले काकी ला होही। चुप रह। काकी ला होही वाला। तोला लइका होही। वइसे लइका ला मोला पवात हे। पवात हे। काकी, एती आ तो। मैं तोर लइका नहीं कहे के, लेकिन दूसर के लइका नहीं पाओं कही। लेकिन एक बात कबे, ए दे बाबू, ओकर लइका ल मैं दे बर आ रहें, ओकर लइका ल अपन लइका नहीं समझत हे, मैं जनम करे थोरे छोड़िहों, किसनो करके मोर बेटा ला पोसिहों बाबू कहिके ओमर रेंग देबे, देखिहों बेटा ला कैसे करही। काका, काय? सब्जी ला देखो, पूरा पानी हो गिस मैं सब्जी नहीं खाऊं, बस हो गया। हैं? मैं जानता हूं। गरम करत हूँ। मैं बस, मैं नहीं लेना है, मोला भूख लागत है, गरम चटनी में खा लूं। गरम करत हे, गरम करत हूँ रा। गरम करत हूँ रा। हो जा। खा के जाबे जी। नहीं खाऊं। बाबू, ओए। चल। तोर भाई ला दे बर आ रहे हूँ। हाँ। अ नी रखों बोलत हे। हाँ। एला जनम करे हूँ, थोरे छोड़ दियों बाबू। थोरे छोड़बे वो। कैसनो करके मांग टांग के पोसहूँ ने बाबू। हाँ, पोसबे। मैं जात हूँ। हाँ, जा। कोन जात हो कहत रे? हैं? कोन? ओ कोन हे, देखा था? कोन हे? वो हर वो लइका के महतारी हे। ओकर लइका के महतारी हे? हाँ, वो हरे, ओकर माँ। अच्छा। वो लइका के माँ हे वो हर। देख तो ओड़की कन लइका हे, अउ वो ओकर बोली बचन कैसे मिठाथे। दूनों महतारी बेटा ला ओकर आदमी हर घर में निकाल दे हे मार के। मार के निकाल दे? मार के घर ले निकाल दे हे। बेटा। महतारी बेटा ला। बहुत दुख के बात बतात हूँ तोला। हैं? लइका के बात ला मोला पूछ। पूछ। मोला कतक दरद लगथे। कतक दरद लागथे? 12 साल हो गए तोर काकी ला। हाँ। लोग लइका के खातिर मोर माँ हा। हाँ। ओला निकाल दिस। निकाल दिस। काकरो लइका पाय रथे। हाँ। कोरा में पाय रथे अउ कतक सुंदर ओला चुमत रथे, चाटत रथे। हाँ। कतक चोन्हा करत रथे। हाँ। ओला देखथों तो मोला किसे लागथे जानथस? किसे लागथे? मोर आँखी ले आंसू निकल जाथे बेटा। आंसू निकल जाथे? हाँ। हाँ। मोर कलेजा टुकड़ा टुकड़ा हो जाथे। तोर कलेजा टुकड़ा टुकड़ा हो जाथे? हाँ। ता फेर जोड़थस? चुप रह। ओतकी दरद लगथे मोर। ओतकी दरद लगथे। अतका सुंदर फूल कस लइका। लइका। अउ ओकर बोली भाखा ओतका सुंदर बाई के। मिठाथे। हाँ? हाँ। ओ आदमी ला घर से निकाल दे हे, वो आदमी। निकाल दे हे। साला हरामी अगर मोर सामने में होतिस ना, हाँ। जूता में मारतेंव ओला मैं। जूता कोड़ा टूट जातिस। चंडाल हे। नहीं लाके, बेईमान हे, कुकुर हे, घसिया हे। पागल हे, बेईमान हे, कुत्ता हे। कोन ला कहत हस रे? गुखिया हे। कोन ला कहत हस? ओ लइका के बाप ला कहत हूँ। हाँ, हाँ। नालायक के, बेशरम हे, कुकुर हे, खुजली, खुजली, खुजली वाला कुत्ता हे। चुप रह! खुजली वाला कुत्ता, ओहर गाड़ी हे रे। हैं? बेटा, हैं? एक ठो बात हे। हाँ? आदमी संग चाहे मोबाइल फोन से हो, हाँ। चाहे आमने सामने से हो, आमने सामने हो, अगर बात करबे ना, हाँ। तो 6 महीना तक कंप्यूटर का दिमाग में बैठ जाथे। आवाज हर। आवाज हर। हाँ। लेकिन अगर एक शब्द ला सुने बेटा मैं। सुने, काला सुने? मैं जात हूँ बाबू कहिस। मैं जात हूँ बाबू। तो तोर बड़े काकी के आवाज में वो बाबू शब्द हर तोला कहे ना, हाँ। अतका मिठास लगे मत पूछ। हाँ। मोला ऐसे लगिस हाँ। कि मोर सामने में तोर बड़े काकी आ गिस कस लगिस। ते सपनात हस? सपनात हों कि तोर से बात करत हों मैं। बात करत हस तो ते नहीं देखे रहते जी। तो भगा दे ना यार। वाह, भगा दे, जाहूँ कही तेला रोकते काबर मैं? मैं देखना चाहत हूँ। देखना चाहत हस? हाँ। हाँ, तो विश्वास हे तो जा देख के आ जाबे। कतका दूर गिस? ये मत गिस हे। तब बोले कतका दूरी जा रही? अतका दूरी आ गिस हे। जा। गंगा, गंगा, ते कहाँ रहे रानी अतका दिन तक? तोला मैं कभी याद नहीं करे रे। अरे कैसे तोला भुला जाऊं? हरियर मड़वा में सात भांवर किंदर के सात कसम खा के तोर हाथ पकड़े हों। तोला कैसे भुला जाऊं रानी? तोर बिना मैं जिए नहीं सकत हों, न मरे नहीं सकत हों। ते मोर से बात काबर नहीं करत हस रानी? मोर से बात कर ना रे गंगा। तोर एक लफ्ज सुने बर मोर कान तरसत हे। गंगा, कहाँ रहे ते? अतका दिन ते कहाँ रहे ते? मोर से बात कर ना गंगा। मोर से नाराज हस गा? मोर से नाराज हस गंगा? धरव तुंहर मनात ला संभालव। मोर बेटा। हाँ। हाँ बेटा, मैं तोला का का नहीं बोले हों रे राजा। बाबू। ओए। अब मैं जात हूँ बाबू। हैं? अब मैं चैन से मर सकूँ। नहीं रे गंगा। हाँ, अब चैन से मरिहो काकी, जा। मत जा रे गंगा, मत जा गंगा, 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 आ जा गंगा, अतके बड़े सजा मत दे रे मोला। मैं जीते जी मर जाहूँ रानी, तोर बिना मैं जिए नहीं सकूँ। ओए। बेटा। हाँ? तोर काकी लइका ल छोड़ के चल दिस। लइका ल छोड़ के चल दिस। ई नानचुक लइका हर। हाँ। भूखन प्यासन होही त कोन पियाही रे? कोन पियाही? हाँ। तोर दाई ले दवाई खवा दे ना। चुप! ए दे, तोर दाई हे। हाँ। दे बेटा, दे, दे। माँ। दे, जा गंगा ले ला, जा। दे, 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 लेके आ जा। गंगा, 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 आजा गंगा, आजा गंगा। मैं तोर बिना रह नहीं सकूँ। अतका बड़ा सजा दे के वो, तैं मत जा रे गंगा। साथी आजा, रे आजा, ओ साथी आजा, रे आजा। प्यार तो प्यार तेरी मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी में क्या है जिंदगी, तू नहीं तो जिंदगी है क्या है जिंदगी। ओ साथी आजा, रे आजा। गंगा। बड़े सजा मत दे। माना तो मैं तोर गुनहगार हों, तोर ऊपर मैं जुल्म ढाए हों। मैं ऐसे पापी हों कि माफी दे के योग्य भी नहीं हों। गंगा, आज ये दुनिया देखही, पत्नी के सामने में पति झुकत हे। हो सके तो मोला माफ कर दे रानी, लेकिन मोला छोड़ के मत जा। अरे नहीं स्वामी, होनी ला कोन टाल सके? अउ वइसे भी पति परमेश्वर के रूप होथे, अउ परमेश्वर से कभू गलती नहीं होय। बहुत सयानी अस रे ते, विशाल हृदय वाली अस। तोर ऊपर अतका जुल्म ढाए हों, तो पर भी मोला पति के रूप में ग्रहण करत हस। हाँ रानी, आ। इंदल। ओए। ये तोर बड़े काकी होथे नहीं? हाँ। अब मोला कैसे लागत रहे? ते तो कसम दे रहे काका। अरे पति पत्नी के कसम हर 2 मिनट रथे। हाँ। कसम दे दे बाबू, ओकर मुहाटी में आ नहीं सकों, अउ ओकर लइका ल दे दे कहत रहिसे। ते मैं दे देना होगा। तो काका, हाँ। ये दे तोर बाई, वो दे तोर लइका, वो दे तोर दाई। अउ ते तीनों ल धर अउ तोर घर जा। कहाँ? तोर घर जा। कहाँ जाहूँ? हैं? ये काकर घर हे? कहाँ जाबे? अरे, हाँ? मोर देवता घर हे यार। हाँ गा, देवता घर हे तो तुम्हर वो घर में रहिथो, वहाँ जाव ना गा। नहीं, नहीं। अब तोर चाची भी नहीं आ रही। हाँ। तोर भाई भी रही। हाँ। तैं भी रहबे, मोर महतारी भी रही। वो कैसे करही? वो कैसे करही, तेला ते जान। झगरी नो। ओकरे बर तो जात हँव मैं। कहाँ जाबे? हैं? कहाँ जाबे? हैं? कहाँ जाबे तैं? हाँ। तो वो हर कैसे करही गा? ओकर सामने में तोला बला के लाने हँव, चल। अब मोर आदमी ले कहाँ करे कही ता? तो ये घर ले थोड़े देखे हे। हाँ, देखे नहीं हे, तहाँ नहीं मिले, पूछे नहीं बने। काकी। मत जा रे। हाँ बाबू। आ तो। देख, ओला जाके लाने हन त आहे बेचारी हे। हाँ। अउ ओला अब नहीं रखन, ओकर करा नहीं रहन कहीं तो बात हे, काकी। कहाँ जाही बाबू हा? ओकर जिंदगी बर्बाद नहीं होय। हाँ। काकी। हाँ। तो मैं बला के लानों। जा बाबू, बुलाबे जा। हाँ। हे काय? कहाँ जात हस? मैं ओकर करा जात हँव। कति जात हस? तुमन नहीं रहो, मैं वहाँ जात हँव। अतकी तार मोला वहाँ लड़िस हे तेला नहीं जानत हस? अउ तें नहीं लड़े के? मैं श्री राम नहीं बोले हँव ओला। हाँ, श्री राम नहीं बोले हँव, जतकी बोले ते लक्ष्मण हे। चुप, मैं एको शब्द नहीं बोले हँव, फेर जे लड़ाई करवाए बर टेंशन चाह। हाँ, का लड़ाई होही वो? कैसे लड़ाई नहीं होही? कोनो ला ओला लाने हन त कैसे वो अलग रही? वो रहन दे, वही घर में रही। वो नहीं रहे। जान दे, जान दे माँ, जान दे। फंस जाही। जा तो हो, उधर अबे जा। जा। मैं बला दूँ, वो बेचारी हे, एके झन कैसे करही? ए काकी! काकी! हैं? बाबू। हैं? तोर काका कहाँ गे बाबू? काका? हाँ। बड़ा गड़बड़ हो गे। कैसे गड़बड़ हो गे बाबू? वो जाल में फंस गे। का जाल में? सौकी जाल में। चल बाबू, हेरे जाबो। हेरे जाबे? हाँ। हेरन सकबे? नी सकत, नी सकत। बड़े जाल हे। काकी। काहे बाबू? अब तोर घर आए रहे मैं, तुँहर घर आके काका ले गेंव नी, ते ए डहार के जात ले वो आगे रहिसे। कोन हा बाबू? वो बड़े हर वो। तोर बड़े काकी? हाँ, बड़े काकी हर आगे रहिसे। अब जब वो घर ले निकलिस ना, तो ओकर पेट में बच्चा रहिस। वो बच्चा ला जनम करके वो बच्चा ला दे बर आए रहिसे। तो बच्चा ला भाई देखिस हे काका, तहाँ तो काकी छोड़त नहीं हे। चल बाबू, ओकर ले मोला मइके अमरा देबे बाबू। मइके अमरा दूँ? हाँ बाबू। त मइके में तोर जिंदगी बीत जाही। नहीं बनही तिहाँ ले बाबू। हाँ, तो कैसे मइके जाहूँ कथस? अरे पगली, तोला जाके लाने हन त आए हस, जबरान आए हस। हैं? मैं काकी ला बोल के आए हँव, काकी हर बलाइस हे, जा बिचारी ला बला के लानबे बाबू, ऐसे कहिके। त वो ते जाके कबे, "ए दीदी, ते नहीं रहे, तोर खाली स्थान रही, त मोला जाके लानी ना, त मैं आ गे हँव, अउ ते आ गे ना दीदी, अउ ते कहाँ जाबे कि मैं कहाँ जाहूँ बहिनी," कहिके ओकर पाँव तरी गिर जाबे। संभाल ली काकी हर। आ, ले चल। मइके जाहूँ कथे त्या। नजराना साजन का प्यार, पूछे सारे रिश्ते हजार, लहराती जाए हर बेला। लाल दुपट्टा मलमल का, लाल दुपट्टा मलमल का, नजराना साजन का प्यार, पूछे सारे जिसमें हजार, लहराती जाए अलबेला। लाल दुपट्टा मलमल का, लाल दुपट्टा मलमल का। रुक, रुक, रुक। काकी। काय रे? हाँ बाबू। काय? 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 तोर से बात नहीं हे ना। तोर से बात नहीं, ओला आराम करन दे। हाँ, कोन आराम करही? जा, जा, जा। कइसे बुखार धरे आराम करही? जा बोलत हँव, जा। वाह, तो काकी से बात हे ना जी। काकी, बला के लाने हँव। बुलाए हस? हाँ, बला के लाने हँव। कहाँ हे? एती आ ना। काकी, उहाँ रे, उहाँ रे, उहाँ जा। दीदी, मोला माफ कर दे दीदी, तोर पाँव परत हँव दीदी। तोर खाली स्थान रहिस त मोला जाके ला लेन हे दीदी। अब ते आगे नहीं कि मैं कहाँ जाहूँ कि ते कहाँ जाबे, ओकर ले तोर साथ में मोला चला बुला के लेके जा दीदी। अरे पगली, ते मोला नहीं चिन्हत हस? नहीं चिन्हा हँव दीदी। ते जमुना हरस ना? मोर नाम ला कइसे जानत हस दीदी? अरे मैं गंगा। हाँ? गंगा? हाँ। गंगा दीदी ते? ए, काकी। हाँ बाबू। एक दूसरे ला तुमन जानत हो? हाँ बाबू, ये मोर बहिनी हे। तोर बहिनी हे? मोर चाचा के लड़की। तोर चाचा के लड़की हे? हाँ। तो बेटा कइसे नहीं चिन्हिस? वो कहाँ ले चिन्हतिस बाबू, जब हमर शादी होइस ना, ये छोटे से रहिस हे। हाँ। त तुमन दूनों बहिनी हो? हाँ। ओ बेटा के बिगड़ गे रे। Hello, hello. हाँ, तो मर गे। काका। काय झगड़त हे? झगड़ा? हाँ। हाँ, मार होत हे, मार। वो तो कहे तो बुला के मत ला, कहे तो मोर बात ला माने नहीं ते। ते पागल होत हस। का हो गे? वो पाछू लाने तेर कोन हे? कोन हे? वो तो तोर साली हे का जी। मोर सारी हे? हाँ? तोर काका ससुर के बेटी हे। रुक, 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 रुक। हाँ? मोर शादी में ना, हाँ? नानचुक रहिस हे रेमटी कस। हाँ। दोनों नाक में रेट बहात रहिस हे। अच्छा। अब पदमपुरी में मोर काका ससुर खतम हो गे, खबर पा रहे हँव। हाँ। मैं का जानत हँव मोर सारी हे। हाँ। ओमन तो दूनों बहिनी हे रे। दूनों बहिनी हे? हाँ। बेटा इंदल, हैं? मोर बन गे रे। तोर बिगड़ गे रे। मोर बन गे। कइसे बन गे? मैं तोर दूनों काकी ले राखे हँव। हैं? दूनों काकी ले राखे हँव। दूनों काकी ले राखबे? हाँ। हाँ, त मैं तोर दाई ले राखे हँव। ए! काय कहत हस रे? कहाँ जाबे ते? एके में रहिबो कहिथे गा? हाँ, एके में रहिबो कहे गा। आ जा, तोर छोटे काकी ल बला एती। हाँ? लकीरा, एती आ। माँ, तोर पाँव परत हँव माँ, आज के बाद अउ लड़ाई झगड़ा नहीं करँव माँ, अउ बने बने खाए बर देहूँ माँ। बने खाए बर देबे? हाँ माँ। अउ लड़ाई झगड़ा थोरे करबे? नहीं करँव माँ। अउ भजिया बना के देबे? हाँ देहूँ माँ। चल धर। ये तो लइका ल पा। गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी ग्राम जेवरा आपको हार्दिक अभिनंदन करते हुए आपके सामने जो छोटी सी प्रसंग दिखा रही थी, यहाँ पर विराम दे रहे हैं। और दर्शकों के फरमाइश है एक संबलपुरी गाना। हेलो।